सुनतैया हेलो, छत्तीसगढ़ हेलो। जय हो। हेलो के मतलब समझथव? का कथे? कुछ बोलो। छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया। आ ये मोर गोठ ला नहीं समझ आते मन आगू बिगड़। बोल दे वृंदावन बिहारी ना। हाँ। तो रागी। हाँ जी। हमन कहाँ आगे दादा? निरतू म आगेन जी, निरतू गाँव में। आ तो इसे अवधपुर हे। आय ना? हाँ। अउ काखर द्वारा पहुँचे हन? कैलाश भैया द्वारा। ओ कैलाश ल ते भैया कथस, त पार्वती भौजी कहिबे। हैं? कोन हे कैलाश भैया हा कथस? एक रूप हे, रिश्ता अनेक हे। हाँ, बने बना डारे रिश्ता ला तो। त एक काम करी का? का काम? हमन ला काबर बुलाहे कथों? कोहो कोले तो खाट रहे भंडारा म। बेंजो मास्टर मुंह ल उफारे रहा। मैं बता दूं, के घंटा के समय दे हे महाराज? 2 घंटा के। ये दई, मैं तो 1 घंटा के कहत रहेंव। रात भर कहत हस पीछू तरफ मोला। हाँ, बिहनिया हो जाए हमला का करे बर। इखर ले हमन हन महाराज, हमर ले उमन हर हवय कह। जय हो। कोन कोन नोनी पिला हाथ उठावा? छोकरा पिला मन झन उठा, कह तुमला देबो मौका एको पइत। नोनी पिला कोन कोन हवा? मोर झउहा म लइका कदर पागे दादा। अउ छोकरा पिला मन कोन आ? हमर संख्या कम हे। भाई गे फोसवा मन ला गोठियाथस तैं। त महाराज, हमन शक्ति अन। कोन कोन शक्ति आवा? चल ना, तुमला कानन पेंडारी बघवा म बैठा तो। अउ हमन शक्ति के पति अन। तुमन पति नो हा, गति करइया आया। हैं? तो चलो, मैं छोटे से परिचय देते हुए हमर बड़े भैया आदरणीय हमर कैलाश भैया हमन ला यहाँ मंच में लाए हे, वही कैलाश पति के कथा ला ये 5 दिन ले सुनवा हे दादा। जय। जोरदार ताली दादा। अब वो कैलाश भैया जान गे कि परोसी हमर दू झन बहिनी रहिथे कहिके, अब महू ला नेवते हे बहिनी। पानी ला गिरइस कैलाश ह ना, त मोरो जी थर्र। जय हो। मटासी माती रे, अंते जाबो तहाँ तंते हो जाए। त कोई बात नहीं है, आज कुरुक्षेत्र मैदान बनाए बर जात हंव, कौरव और पांडव दल के लड़ाई ल बताहूं। मैं लइका जात हंव, अब एके दारी दूध पियइया लइका नो हंव, लइके के क्या बका मुंह ल अइसे तो सुकुर दूं मैं। त अच्छा लगही तब हो बइठे रहिहा, अउ नहीं लगही तब पत्नी गली निकल जइहा का। जय हो। कैमरा वाले मोर डहर देखत हे, महूं चलत हंव का। हैं? तोरे भरोसा म तो हमर शूटिंग होवत हे। त धन्यवाद देवत हन हमर कैलाश भैया और हमर आदरणीय श्री श्री 108 श्री किशोरी दीदी ला। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। आ ये दे मोर ससुर बेटी गायिका, का नाव भुला गे वो। ओ संतरा कलर पहिरे तेला काय कथे? आभा दीदी कथे। फाफा? आभा। आई, कइसे ढंग के नाव हे, महूं नहीं जानंव, गड़बड़ा जाथे बहिनी, तुम सब समझ हे आय। हाँ, छत्तीसगढ़ के गोठ अइसने तो आय, का सागे आलू भांटा। कई झन मन तो दीदी भांटो ए कथे ले, बता भला। ये छत्तीसगढ़ के गोठ हे बहिनी। त चलो, धन्यवाद पहिली के उही मन हर आय, अउ दूसरइया धन्यवाद हमर भंडारी वाला ल देवत हंव। जय हो। का का साग खाया हो? टोटा के आत ले खाए हे त गोठियाए नहीं सकय। तो धन्यवाद भंडारी भाई ला, जेन सुंदर प्रेम के द्वारा भोजन बनही रे कहा था। कैमरा के शूटिंग वाले बर ताली बजा दो दादा। अउ पांचवा काला कहा हो? कहि दव तोर भांटो लगथंव मैं। आय ना, बिचारा ह मोला आधा रात के जान देथे, जा का करबे। त शुरू के सूरज बाई खांडे भरथरी गाने वाली। कुछु गोठियाबे के अकबकाय हस कथंव मैं तोला वो। सुकुरदू में वो देखथे ताऊ। जय हो। का बतांव। तो शुरू के सूरज बाई खांडे। हाँ जी। भरथरी गाने वाली। जय हो। दूसरा मैं दूजन बाई। हाँ। जटवा। अब्बड़ बड़े बड़े रिहिस बहिनी, लइका होही तहाँ सफा। देख ना काय करी तेला, मुंदरी कर दिही काय हव मोला। तब होल कहा ओ हाँ। सकाल पति देवता तो कहिस कम से कम कह, है ना? तो शुरू के सूरज बाई खांडे, दूसरइया मैं दूजन बाई, मोर ले बड़े तीजन बाई, चौथइया मीरा बाई। हाँ। अउ पांचवा म शूटिंग करिया वाले के बाई कथंव। जय हो। जेन बिचारा ला भक्ति भाव म अतका सुंदर भजन कीर्तन म जाय आय ला देवत हे। नहीं तो आजकल के दुनिया तो सक्की हे, का करबे? बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो चले कुरुक्षेत्र मैदान, जोरदार ताली के गड़गड़ाहट से आगे बढ़े जाए। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सना ना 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 ना। रागी। हाँ? ओ पेट्रोल टंकी वाले हवय। हाँ? ओ जल्दी जल्दी भरवाए ला पेट्रोल हो। जय हो। रोड के रेंगइया मन जाम झन करिहा, ट्रक म रेंगत हे। हाँ। अब चाहा झन। काबर? काबर? को दे बिना बजावा। हे तीजन बाई। हाँ? तैं तीजा के दिन होय। हाँ? तोर नाम तीजन बाई रखा हे। जय हो। अउ मैं भाई दूज के दिन होय त मोर दूजन बाई। जय हो। प्रभु या कर लाजा। आहा! राजा दुर्योधन के आंख म नींद रहे नहीं, पेट में भूख। हाँ? कर्ण दानी ले बोले, हे मित्र, हाँ जी। आप मन अइसे ढंग के लड़ाई करो, जइसे 10 दिन के लड़ाई भीष्म पितामह 10-10 हजार राजा ला मार के, हाँ। जब विजय शंख बजा के शिविर लहुटी, हाँ। परंतु पांचों भाई पांडव ला एको हाथ नहीं लगे। वाह भाई वाह। 5 दिन के लड़ाई गुरु द्रोणा की। हाँ। बाण के वर्षा, मुर्दा के ढेर कर डरी। हाँ। परंतु पांचों भाई पांडव ला एको हाथ नहीं लगे। वाह भाई। 17वां दिन के लड़ाई तोरो निकलत। हाँ जी। एक दिन के लड़ाई तो पार हो गे। हाँ। आ ये 2 दिन के लड़ाई बाकी हे। वाह भाई वाह। कइसे के मारा? कइसे के मारा? हे द्रौपदी, हाँ? दोस्ती में दोष ना लगे। हाँ। ऐसे काम करो, वो भी दोस्ती क्या काम का? अच्छा। जो दारू में पानी मिला दे। वाह भाई वाह। तेकरे खातिर लड़े। बगर मारे नहीं छोड़ा। हे द्रौपदी, लड़े तैयार करो। बस, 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 मैं जान डरे। परंतु तुंहर जो मन के आत्मा हे ना, हाँ। वो पांडव के तरफ। वाह भाई। तभे तो भीष्म पितामह छोड़ दी। हाँ। गुरु द्रोणा अपन पुत्र के दुख में प्राण दे दी। हाँ जी। अरे पांचों झन ला नहीं मारिस भैया, एक दिन तोरो निकल गे। वाह भाई वाह। का करके का करबे तेला तैं जान। हाँ। मोर डहर जकर जकर झन देखत। जय हो। काबर? काबर? सादा तरोई हा ना सादा सावन हो। सादा तरोई हा ना। हे करण। हाँ। आदमी के सदा जवानी नहीं रहे। हाँ। आई बचपन खेले कूदे। हाँ। दूध पिए मनमाना। हाँ जी। जाना क्यों घबराना, एक दिन राम के यहाँ है जाना। वही प्रकार। हाँ। आई जवानी, हो गई दीवानी, और सखियों से मुस्कुराना। वाह भाई। जाना क्यों घबराना, एक दिन तो बर्बाद हो जाना। हाँ। ये दूसरा अध्याय। और तीसरा में, आई बचपन खेले कूदे, दूध पिए मनमाना। हाँ। आई ना? हाँ जी। देखो का का करत हे। जय हो। सादा तरोई हा ना फूले रे सादा सावन हो। सादा जिए न कोई। भाई, एक बात बता दंव तोला। हाँ? आरी आरी पारी पारी अपन अपन करो तैयारी। जइसने बोहा तइसने लूहा। हाँ जी। आमा के पेड़ लगाहा त आमा फरही। हाँ। अउ आमा के सीजन नहा गे, केरा फरा कबे, तोर ददा के नहीं लगय। वाह भाई वाह। भगवान पहिले कहि दे हे। का कहे? तुम कर्म करते जाओ, फल की चिंता झन करिहा। कई झन मन तो बगीचा में बिही पेड़ लगाए हे, सीजन में आमा फरही रे कहा। जय हो। काबर? काबर? झाड़े लगा ले बाबू लगे, आमा कहाँ ले हो, ब्रह्मा के लिखा है। हे करण। हाँ? आप मेरे मित्र हो। हाँ। और मित्र के कारण मेरी इज्जत ना मिट जाए, मेरे कुल परिवार नाश ना हो जाए। हाँ जी। इसके कारण मैंने आपका सहारा लिया। हाँ। कृपा करके अपना राय बताइए। वाह भाई वाह। झाड़ लगा ले बाबू लगे, आमा कहाँ ले हो, ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर माई। तारे नहीं टरे रे। ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर माई। मिटे नहीं मिटे जी, विष्णु के लिखा नहीं मिटे मोर माई। तारे नहीं टरे रे, ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर माई। ओ समय कर्ण दानी मार गुस्सा के मारे कहे, हे कुरुपति, हे मित्र, हाँ? मोला छोटे से बड़े लइका यही कहे, बोल न कर्ण पुत्र सूत्रदानी कही। जय हो। ओ समय मोला अंग देश के राजा बनाए। हाँ? अउ माथे मा मुकुट अउ पूरन के तिलक लगाए कहे। कैसे? क्या बात है? ठीक बोलत हो कि नहीं? हाँ। तो कहे, हाँ यार, छोटे से बड़े लइका यही कहे, बोल न कर्ण पुत्र सूत्रदानी कही। ओ समय मोला अंग देश के राजा रानी। हाँ। ओ माथे मा मुकुट अउ बुलंद के तिलक लगाए कहे राजा। वाह भाई। तेखरे खातिर लाड़े। हे कुरुपति। हाँ। मेरे रहते तक नो टेंशन, नो परेशानी। वाह भाई वाह। तेखरे खातिर लाड़े। अरे जेखर खावा, तेखर गुन गावा। मइके नइ बचाय। वाह भाई वाह। शिविर के अंदर घुसरिस तहाँ कोनो बिलई ना झांकय कह। रात भर बिचारा राजा दुर्योधन के ताना ला सुने रथे। तो कहाँ सोझ बाय रहे? तो सियान मन कथे, तीन आदमी ला तो बिल्कुल नींद नइ आय। जय हो। तीन आदमी ला कभू नइ आय, कोन कोन ला? हैं? पहली नींद काला नइ आय? काला? जेखर खटिया म ढेकना रथे, तेनो मन ला नींद नइ आय। जय हो। काखर काखर घर म खटिया हे, हाथ उठाव। खटिया के जमाना गय हवय। हवय, कई झन मन खटिया टोरथे। जय हो। काखर काखर घर म खटिया हे बहिनी? सत्यानाश हो। सियान मन कथे कहावत में। का कथे? जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। जय हो। अब घर घर म लइका चलथे ना, खटिया नइ बउरेंगे। हाँ। पलंग बउरे, पलंग। हाँ। ढेकना ह नइ चाबही त मच्छर बन के उड़ियाही। हैं? हाँ। हाँ, कथे तोरे घर म उड़ियावत हे ढेकना मन मच्छर बन बन। सबेच म हाँ कथे हव। मच्छर तो उड़ियाथे। आय ना? हाँ। त जेखर घर म मच्छर रथे, तेनो मन ला नींद नइ आय। जय हो। ओ मच्छर मन के कहना हे, भगवान बर बारव झन बारव, मगर मेरे लिए personally, I not don't worry का। हेलो। हाँ, कुछ समय बढ़ाए हैं। श्री पथिक सोसाइटी के अध्यक्ष परम सम्माननीय राजकुमार पटेल जी की तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। आप है परम सम्माननीय रंजीत सिंह, फील्ड कोल ड्राइवर, झारखंड वाले की तरफ से 101 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। ओहू मन काबर देवत हे, अभी लिखत हवं मैं। तोला नहीं देथे, मोला देथे हो। महूं तो अगरबत्ती बनवाए हंव, दू ठन ट्रक म आवत हे, बड़का जनी कथंव। अउ ला अयोध्या भेजे हंव, बार दे हा, दू महीना ले बरत रही मांग के। ओह मच्छर दा वाले अगरबत्ती हे, भगवान वाले नो हे। धोखा म झन रइहा। ओतना बड़ा अगरबत्ती ला कोनो किनारे नइ सकय, ते मन अगरबत्ती बारिहा। तेखर तो मैं तीन ठी खंभा ला इसने गड़ियाए बइठे हंव। तो पहला आदमी नींद काला नइ आय? काला नइ आय? हमर घर म चांटी हे का? चाबेच करही। तो पहला नींद मच्छर चबइया ल नइ आय, अउ दूसरा नींद नोनी बाबू जेखर बाढ़े बाढ़े मोबाइल ल धर के सड़क तरी म किंदरत हवय, ओहू मन ल नींद नइ आवय कहे गा। ओखर ददा ह आगे, टूरा मन मरत हे, कहाँ सिरा हे कहत। जय हो। कहाँ हो रे? त बिचारी दाई ददा मन ला नींद नइ आय, आ जाती धक्का। त कई झन मन लड़ाई करथे, हाँ, ओही ला मया करथस, हमला नइ करस। जय हो। त ददा, बढ़िया हाथ गोड़ रथे त ध्यान नइ दे। एको ठना कुछु कटाए रथे ना त अड्ढा टंगाए रथे। आय ना? हाँ। त जेन ह बिगड़े रथे बहिनी, तेखर बर दाई ददा मन ला जादा ध्यान रथे। जय हो। कोनो मेर हपचावा झन पौवा ला पी के टूरा मन कतले। अका तो सोझ बाय आगे, तोला का चिंता करही? आन के बेटा बन म जावत हे, आन के बेटा राम कहलावत हे। अच्छा लगत हे, अपन बेटा नवरात्रि भेजे करा मंजीरा बजाए ला। कोनो नइ भेजय वो, ढोलक वाले बिचारा मन ला देखत हे, कहाँ कहाँ ले आय आय हे मन ददा, इही मन जाना। त बहिनी हो, ये संसार हे। अउ तीसरा नींद काला नइ आय केहे महाराज? काला नइ आय? देखे फेर मोला प्रश्न उत्तर करत हे, वो बताए तो हा, तोर नोनी बाबू नइ? नइ हे। अरे निचट कुंवारा हे काय वो? फोकट में मांग ला भर डरेंव कथंव मैं वो। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। डारा ले टूट के पाना गिरे। देखो भुइयां म नी। डारा ले टूट के पाना गिरे। देखो भुइयां म नी। डारा ले टूट के पाना गिरे। देखो भुइयां म नी। डारा होगे सुना गा। ये पाना के बिना जी। होगे सुना गा। ये पाना के बिना जी। डारा ले टूट के पाना गिरे। देखो भुइयां म नी। डारा ले टूट के पाना गिरे। के मारे कहे का? सुन लो। हाँ? यहाँ बड़े बड़े राजा महाराजा आए हो। हाँ जी। घोड़ा वाले घोड़ा, गजेंद्र वाले गजेंद्र, पैदल वाले पैदल। हाँ। अउ रथ वाले रथ तैयारी करो। हाँ भाई, वाह। हीरो होंडा वाले मन झन जाहा रे, पेट्रोल के तेल ह बाढ़े हे। वाह भाई वाह। तो कहे, राजा के राज्य में आए हन तो हाँ जी, हाँ जी कहना हे। हाँ। कोन ह नहीं कहे दादा। वाह भाई वाह। राजा चंचल करा धावे, राजा घोड़ा ला कुदावे भाई। राजा चंचल करा धावे, राजा घोड़ा ला कुदावे भाई। वो तो घोड़ा ला कुदावे। चार प्रकार के कुरुक्षेत्र मैदान में रथ पहुंचे। हाँ। चारों तरफ नजर लगा के देखे। हाँ। तो कर्ण दानी कहे। का कहे? ये अर्जुन! हाँ? अरे कहाँ हो? अरे सामने आओ, सामने। हाँ जी। भीष्म पितामह अउ गुरु द्रोणा के बाण से बच गए हो। हाँ। अउ आज मोर बाण से बचाए के खातिर इंद्र, कुबेर, वरुण कहूँ तोर ददा आ जाही त प्राण नहीं बाँचे। वाह भाई वाह। ये अर्जुन! हाँ। अरे सामने आओ, सामने। हाँ जी। बार बार सामने के ताना ला सुनिस त मुरलीधर कन्हैया के आँख लाल हो गे। वाह भाई वाह। धरे हाथ में वो तो धीरे धीरे राधा। आठ घोड़ा। हाँ। श्वेत के समान। हाँ। सफेद कलर हो, व्हाइट। हाँ। सफेद घोड़ा, हीरा मोती पन्ना सहित जड़े। हाँ जी। ध्वजा फटाका लगे, बजरंग बली चढ़े। हाँ। जय श्री राम। जय जय श्री राम। तुमन कहिया हो अयोध्या ही थापत हो। जय श्री राम। जय जय श्री राम। बजरंग बली कथे, कहाँ लेगही हमला घुमाए रे? कृष्ण भगवान कथे, सोज बाय बैठे रह, अयोध्या में स्थापना हे। हाँ, बजा ताली। वो तो धीरे धीरे राजा बाण धारी अर्जुन कहे, हाँ। हे केशव, हाँ जी। हे कन्हैया, अच्छा। हमर रथ ला कहाँ लेगत हव? तो कहत हे, बिलासपुर डहर लेगत हव। काबर? ओ कोनी डहर शिव पुराण होवत हे किशोरी दीदी के। हाँ, निरतू गाँव मा। है ना? हाँ। तो कथे किशोरी, तो कथे हाँ, किशोरी का मतलब होता है कन्हैया के स्वर किशोरी। जय हो। बोल किशोरी महारानी की। जय हो। उहाँ कोन हे? कहाँ? तो कथे व्यवस्थापक मा अउ मेन मुखिया मा तो कैलाश भैया हे। बजाओ ताली। तो अर्जुन कथे, ले जा यार, महूँ देखे जाही चिखला मा। अच्छा। जहाँ करण बीच बांडो। हाँ? अर्जुन के रथ ला कृष्ण भगवान करण के सामने में खड़े कर दे। हाँ। बाणधारी अर्जुन कहे, करण। हाँ? अजय करण। हाँ। करण कथे, हम काय करन, कतका बेर ले तो बुलावत हन तुमन ला। जय हो। नहीं चिन्हत हा कहत हे। अच्छा। तो कथे, नहीं चिन्हत हो यार। त कइसे तोर आँखी में कइसे कमजोरी हो रही हो? हाँ जी। तो कथे, नहीं, तोर जुन्ना वाले कवच कहाँ गे? का करबे, जेखर जाति आ रथे, तेन काय करही? कथे, नवा पहिर के आए हँव। हाँ। नवा ल पहिर के आए हस? तो कथे, हाँ यार, नवा ल पहिर के आए हँव। तो वो जुन्ना ल कहाँ छोड़ आए? तो कथे, तइहा जमाना के ला बइहा मन धर के। जय हो। हेलो, तुमन तो चुपे रहा, तुही मन एनटीपीसी आओ, बरा था। मैं तो दिखत हँव, बाकी ला छोड़ कहत। तो के लइका मन नवा नवा कपड़ा पहिने। कहे, आजकल के नवा लइका मन जींस पैंट ला चीरत हे, एहा फैशन हे कहत ले। अउ हमन पहिली जमाना म चिरहा रहय, तेला सूजी धागा म सिलन बहिनी। जय हो। ओला नवा कपड़ा कहन, प्रेस करन तेला। अब आप के पहिनत हे दादा, का पहिरत हे ला, का वही मन जानय दाई। जय हो। वो का कटिंग कटावत हे, काय काय कटिंग हे महना? Hippie cutting. ना दादा, टूरा छोकरा पीला मन खड़े बाल, ठक ठक ले बोकरा पीला कस। आय, बड़, मगर हीरो कस दिखथे छोकरा मन। जय हो। अब सबे झन अमरीश पुरी थोरी बन जही, अमिताभ बच्चन, ओमन तो नहा के। तो बानधारी अर्जुन कहे, करण। हाँ जी। तोर भुजा में हिम्मत और ताकत हे, तो लड़ाई के तैयारी कर, फालतू बड़बड़ा झिन। वाह भाई वाह। जब शेर के सामने जब सवा शेर आथे ना, हाँ। तभे लड़ाई मजा आथे। वाह भाई वाह। ये बात ला जब कर्ण दानी सुनिस, हाँ जी। तो कहे, बोल, कौन कौन से बाण के उपयोग करबे? वाह भाई। कहे, तैं जान, मैं नी जानों। काबर? काबर? सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो के बिना ना कड़के ना। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो के बिना बिजली ना कड़के ना। एक तरफ यो पांचों भाई पांडव हो। सावन बिना एक तरफ पांचों भाई पांडव तैयारी करे लड़ाई के। बिजली ना कड़के ना। एक तरफ यो कौरवन के सेना रे। सावन बिना बरसा ना बरसे भैया, यार आखिरी सेना खड़े हे। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो के बिना बिजली ना कड़के। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो के बिना बिजली ना कड़के। आय गांडीव धनुष लगाय बाण दे। इधर छोड़ दो बाण ला। छोड़ दे, बहुत गोठियावत हे। कतका साल ओढ़ाबे, कतका चिंता तोला वो, अपन सास कि कोन ए दाई, काकी सास ओढ़ लेवा कहत हे। लइका ला ओढ़ावत हे वो। आय, ये डहर बाण ला छोड़ो का महाराज? छोड़ दे। छोड़ दे कथे नोनी पीला हमर प्रजाति के मन बइठे। नी छोड़ों, हमरे दल ह जादा दिखत हे। ये डहर छोड़ो का कहत हे? ओमन भविष्य हे देश के। ये पुर्रू मन काय भविष्य हे कथों मैं? हैं, मोबाइले भर म तो मोला हूबहूब नहीं देखत हे, मोबाइल म तो रात दिन देखत हे रे। हैं? मोबाइले म बिगड़त हे बेटा, झन अत्याचार। हाँ, हाँ, इनको डहर नहीं छोड़ दादा, हाँ, भगवा कलर पहिरे साथ तनी छोड़। ये डहर छोड़ दो का? छोड़ दे, ओकरे डहर छोड़ दे। त कैमरा वाले ह तो काट दिही मोर गोठ ला। बने देख के खड़े रहिबे, वो डहर उलंडबे झन कथों मैं दादा। टीप म खड़े हो गे हा। कोने हमर ससुर बेटा हे काय हो? आय ना, त जा, वो डहर, रोड डहर जेन किंदरत होही ना, टावर नहीं धरे, तेरे डहर धरबे कहा। जय हो। धरा रा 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 रा। ए भैया। जोरदार ताली। बाण के बरसा, मुर्दा के ढेर लगे रहे। हाँ? विमान ला छोड़ के देवता मन भगावे का? हमर जीवन नहीं बाँचा। अरे, भागो। भागो, भागो, भागो। दूसरा राजा कथे, कहाँ भागहूँ? हाँ? आज तो भागहूँ अउ काली पट ले मरहूँ। वाह भाई वाह। जाना क्यों घबराना, एक दिन राम के यहाँ है जाना। हाँ। है ना? हाँ जी। हमर काम हे राजा संग लड़ाई करना। हाँ। काबर? काबर? मालिक खोजय काम अउ नौकर खोजय दाम। वाह भाई वाह। मालिक ला काम से मतलब रखथे अउ नौकर ला अपन दाम से मतलब। जय हो। अउ कोनो कपड़ा वाले ह राख लिस ओला नौकरी म, अउ कहूँ दीपावली के गिफ्ट नइ दिस त भई गे चार ठन चद्दर गायब। जय हो। ओला मुसवा लेगे, बिलई लेगे कि कोनो लेगे, हम नइ जानन कहा। काय तो तबला ठेका ले हन, देखाय ठेका ले हन, लेगे ठेका ले हन। वाह भाई वाह। है ना? तो मालिक का मतलब होता है जिम्मेदारी। जय हो। और नौकर का मतलब होता है दास। और दोनों के बड़ा जोड़ी है महाराज। हाँ जी। तो दूसरा राजा कथे, कहाँ भगहू? हाँ। आज तो भगहू, काली पट ले मारहू बाबा। हमर काम है राजा के संग आए हन लड़ाई करना। जीवन मरण की बात कौन कहे? वाह भाई वाह। यहाँ दूसरा राजा कहे। हाँ। दोनों दल में ऐसे बान चलत हे। कैसे? कि आने वाला परलय ना हो जाए। वाह भाई वाह। तो तीसरा राजा कहे, तुम सफ्फा पागल हो बड़े भैया। हाँ जी। अरे भैया, जहाँ धर्म है वहाँ कृष्ण। हाँ। और जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं है। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। देखे, पार्वती कथे, भोला। का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। का बात हे? तुमन तो कथा कौरव अउ पांडव दल में देवी देवता के लइका हे। हाँ। त ये मन काबर मरे बर झपावत हे कथे? जय हो। शंकर भगवान कथे, तैं जान काबर तैं महतारी हे। जय हो। शंकर भगवान महतारी हे? पार्वती ला कहत हे। अच्छा। कथे, हाँ। जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे फैका। हाँ। अउ जैसने जैसने देवी देवता तैसने तैसने लइका। जय हो। हमन लीला करथन, अउ ये मन टूरा मन उतारत हे अपन आप को। जय हो। कई झन मन तो शंकर भगवान मन गांजा पियत हे, हमला पिए म का हे रे? जय हो। एक दिन भेंट डरेंव झन छोकरा ला, कैसे रे, के दारू मन मउहा पिए शुरू कर देस बेटा? कथे, हाँ मौसी, कर तो दे हंव। त कैसे? त तहीं त कहे हवस हसवा, भगवान के ला कुछु ला धरे करा रे, कुछु काम ला करे करा। हाँ। त भई गे वही म भुला। जय हो। त मैं कथंव, बेटा, दारू गांजा ला पीना पाप हे। त कैसे पाप हे? अरे बाबा, तैं ह पिए ह, त ओती तो हलकानी। हाँ। त कथे, जब मैं पापी हो जाहूँ मौसी, त मोर ले बड़े महा महा पापी महादेव ह तो उज्जैन म बैठे हे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। त मैं कथों, का हो गे उज्जैन वाले ला? तो कथे, तें नी जानस मौसी, ते हमी मन ला दारू गांजा पियत देखत हस, ओती जा उज्जैन म देखबे, ढरकावत हे ओ, कती जावत हे गम नी पा। जय हो। काल भैरव ह? काल भैरव ह? हाँ। उहाँ नरियर वरियर नहीं चढ़े, उहाँ चेपटी सीसी लेके जात ह टन्नक। जय हो। भोले बाबा का दरबार कैलाशी है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को तैयार है। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार, जो भी मांगो सो देने को तैयार। अलख निरंजन। शंकर भगवान ला पियाबे त तो दिही। हाँ। त कैसे पियाबे? कैसे? उहाँ खुद मिलथे पौवा ह, त पीथे। गौरी गौरा मन ला देखबे, ओ बम बम चढ़े रही, तहाँ चिलम ला लावा रे, सब दम इही म हे कह। खावत हे सोटई। एक पतरी रैनी झैनी राय रतनपुर। एक पतरी रैनी झैनी राय रतनपुर दाई, राय रतनपुर। हाँ। ओला चढ़त हे का ओ? अई झूल झूल के गावत हे का ओ? मैं ह चढ़त हे कहत हे महाराज। त ये तरफ तो कहे पार्वती, ते कोन कोती? ये देवी देवता कोन हे? कोन हे? ये जो कर्ण दानी हे वो सूर्य के पुत्र हे। हाँ। और जेन अर्जुन हे तेन हा इंद्र के पुत्र हे। जय हो। वो ह अपन परिवार के, अपन भाई बंधु के कारण वो खड़े हे, और ये जो कर्ण दानी हे वो मात्र एहसान के नाम से खड़े हे। जय हो। एक दोस्ती में, काबर? काबर? दोस्ती वही है जो जीवन में दोष ना लगाए। जय हो। अब आजकल के दोस्ती ला कहाँ पाबे? हाथी मेरा साथी देखे पिक्चर ला, ओ मनुष्य हाथी मेर दोस्ती करे हे, हैं? यही हमर छत्तीसगढ़ ए बहिनी, घर के लक्ष्मी ला रखे बर जगह नहीं, कुकुर के मुंह ला चाटत हे। जय हो। भगवानो थर हे, अउ का होही, भगवानेच मालिक हे कहत हे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ मुझे पार्वती रामा, प्रभु दर्शन कब होएगा भोलानाथ मुझे पार्वती रामा, हरि दर्शन कब होएगा भोलानाथ मुझे पार्वती। ये एक तरफ या मंदोदर के सेना रे। भोलानाथ मुझे पार्वती। एक तरफ या मंदोदर के सेना हे। भोलानाथ मुझे पार्वती। रामा। हरि दर्शन कब होइहै भोलानाथ मुझे पार्वती रामा। प्रभु दर्शन कब होइहै भोलानाथ मुझे पार्वती रामा। हरि दर्शन कब होइहै भोलानाथ मुझे पार्वती। कृष्ण भगवान रथ म बइठे बइठे महादेव पार्वती ला देखत हे। हाँ? कहत हे, वाह भोला, का बतावंव तोला? का बतावंव तोला? जय हो। अरे शिव पुराण म तोला बुलाए हे त हमन तो बुलाए हे यार। हाँ। त ये तरफ करण अर्जुन के माते लड़ाई। कैसे? अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा ले मचलत भीमसेन। अरे भैया, मचलत भीमसेन आगे बढ़े भाई। मचलत भीमसेन आगे चले भैया। ए, मचलत भीमसेन आगे बढ़े भाई। तो भीमसेन आगे भीमसेन दोनों दल के बीच में घुस गए। हाँ? गदाधारी भीमसेन कहे, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ जी। परंतु ये मन सैना सैना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ? अउ जब तक उपद्रव मैं नहीं करहूँ, हाँ। तब तक कौरव मन सामने नहीं आवय। ये सोच के गदाधारी अपन गदा ला लेके रथ के पहिया म घुसा दिस। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ जी। तब के ताकत भर भीमसेन अपन भुजा ला बढ़ावे का। का? जब रथ ला फेंके, हाँ। तो हाथ म धरे रहे तेनो चूराचूर, हाँ जी। अउ नीचे म दबे रहे तेनो चूराचूर। तेनो चकनाचूर। हाँ। तो बिचारा मन नीचे म दबे दबे कहे का? का कहे? बचाओ, बचाओ, बचाओ। जय हो। गदाधारी भीमसेन कहे, बचाने वाला कम से कम सामने म तो बुला। हाँ जी। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। हाँ। ओती बिचारा मन दबे दबे कहे का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, बोलन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। हाँ, मर गे, मर गे, मर गे, मर गे, बोलन लागे भाई। ये दोनों दल में मर गे, कहन लागे भाई। अरे बचाओ। अरे बचाओ, कोई है, बचाओ, बचाओ, बचाओ। देख दसा भीमसेन, लड़े के तैयारी। दुशासन मन में सोचे हाँ। कि सैना सैना में अतका खलबली मचे हे। हाँ। हो सकथे पहलवान मन, पांडव मन कहीं पहलवान तो नहीं बुलाए? हाँ जी। पांडव मन बाहर से पहलवान तो नहीं बुलाए? हाँ। ये सोच के दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही में जाके झपा गे, जेमे गदाधारी भीमसेन दबोचे रहा। वाह भाई वाह। का बतावां भाई, वही समय वही बेरा रे राम जी। ए दे बोला दे जी, वही समय वही बेरा राम जी। ए दे बोला दे जी, वही समय वही बेरा गदाधारी राम जी। भीमसेन दबोचे रहे। हाँ। दोनों सेना ला। हाँ। हाथ में धरे रहे तेनो चूरा चूर। हाँ जी। तेनो चूरा चूर। दुशासन में मन कहे। हाँ। हाँ। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए हे। हाँ। ये तो गदाधारी भीमसेन। अच्छा। एक झन नहीं, दू दू झन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं आवाज नहीं दूं, तब तक गदाधारी भीमसेन छोड़ने वाला नहीं है। वाह भाई वाह। भीमसेन? हाँ। अजी ओ भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। ए भीमसेन। हाँ। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। हाँ जी। ये सेना के साथ में कोई फायदा नहीं। वाह भाई। तब कृष्ण भगवान कहे, अब नहीं बाँचे ओखर ददा ह कहे। हाँ। ये कन्हैया हरे। वही समय वही बेरा राम जी। ए दे बीरवा रे, वही समय वही बेरा राम जी। ए दे करिया रे, वही समय वही बेरा राम जी। दुशासन के बात गदाधारी भीमसेन सुने। हाँ। तब पीछे पलट गए। जाओ जी। जय हो। आज 17वां दिन के लड़ाई में हाँ। आज तोर मोर मुलाकात पहली बार हो। हाँ जी। तो बोल, कैसे लड़ाई लड़बे? हाँ। अब फिर जब तैं सामने च मैं आ गे हस, हाँ जी। त ये बिचारा मन ला मैं मार के का करूं? वाह भाई वाह। धक्का मार के कहे, "जाओ।" का बोकर बोकर मुड़ देखत हे रे? हाँ जी। मोर संग में लड़ने वाला तो आगे हे। हाँ जी। दुशासन कहे, बाप रे बाप, अगर गदा युद्ध कहत हव, हाँ। तो गुरु द्रोणा मेर सीखे तो सीखे, भैया बलराम मेर एक्स्ट्रा जाके सीखे। वाह भाई वाह। तो भीमसेन के आगे मा गदा युद्ध में तो बिल्कुल जीरो हो। जय हो। तो भीमसेन के बात में कहे, अरे गदा युद्ध नहीं भैया, हाँ? लड़ना है तो मल्ल युद्ध हो जा। वाह भाई वाह। गदाधारी गदा ला अपन लेके दुशासन घला अपन गदा ल रख दिस। जय हो। वो तो जंघा ला ठठावत हे। वो तो भुजा ला बड़ा है भाई। वो तो जंघा ला ठठावत हे भाई। वो तो भुजा ला बड़ा है भाई। हो जाए। ये दे भुजा ला भुजा मा मिलावत हे। ये दे लाड़ा ला लाड़ा रे भाई। ये भीमा अउ सेन दुशासन। ये दे लाड़ा ला लाड़ा रे। दोनों के पैर एक समान जमे रहे। हाँ। और दोनों के हाथ फिसलत रहे। हाँ जी। ओमन तेल लगाए रहे रागी। हाँ। का तेल लगाए रहे? सरसों तेल लगाए रहे। हैं? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा के आए। जय हो। लड़ाई झगड़ा के मामला हे। हाँ। लहसुन ला कड़का के सरसों तेल डाल दे। आय ना, फली तेल लगाथव, का लगाथव? हाथ गोड़ पिराथे त। तुहू मन कम नहीं हो, पति ला पटकी पटका करत हो, फाट ले जान रही देखे। जय हो। मैं लड़ाई झगड़ा गोठ ला गोठियाथंव, सेवा बर नहीं कहत। मन के बात ला कार बोल दिए भाई। आय ना। हाँ। त दूनों झन महाराज, हाँ। जब फिसली के फिसला होवय तब के जाके। जय हो। वो तो धक्की के धक्का। वो तो लाड़ा ना लागे। आय छाती म मार पैर रख के दबो। उठा रे। अब भुजा ला धर के महाराज, धरा रा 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 रा। ऐसा भीमसेन मारे के तैयारी दुशासन ला। हाँ। अउ एती बिचारा दर्द म कड़हत रहे बच्चा। तो देख के गदाधारी भीमसेन कहे, अरे ओ नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, हाँ। जेन तोर प्राण की रक्षा करे। वाह भाई वाह। तब फेर बिचारा दुशासन कथे, हमला बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन सामने वाले हैं? वहां कोई सामने में नहीं आए। हाँ। तब के दारी चिल्ला के मार गुस्सा के मारे भीमसेन कहे, कोई है? कौरव या पांडव दल में जो ये दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ जी। अर्जुन कथे, ले, कौरव ला कहे, कहे पांडव दल चिल्लावा। जय हो। हैं? ये होश में नहीं है का? फेर चिल्लावे, कोई है कौरव या पांडव दल में जो ये दुशासन के प्राण की रक्षा करे? वाह भाई वाह। फेर अर्जुन कहे, देखत हस कन्हैया, एक झन दुशासन ला का पछाड़े हे, अपन आप ला शेर समझत। जय हो। हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। मोर रथ ला ओ भीमसेन के सामने म खड़े तो कर दे। हाँ। अरे महूं तो बतांव कि वो शेर हवय तो ओखर भाई सवा शेर हवय। वाह भाई वाह। अपनेच माता कुंती के पेट ले नहीं होय होही, हमन तो होय। अच्छा। हैं? हाँ जी। तब के दारी कृष्ण भगवान पलट के अर्जुन ला देखे। का? कहे, अर्जुन, तैं का करत हस? अरे भैया, गदाधारी भीमसेन के तो ताकत के अंदाजा नहीं है, तो मैं बताऊं। का बात है? अरे वही नरसिंह रूप धारण हे, जो मैं भक्त प्रहलाद बर वो रूप ला वो खंभा में धारण करके फोड़ के निकले रहे। जय हो। अरे भैया, तहूं देख अउ महूं ला देखन दे, फालतू बड़बड़ा झन। जय हो। आज ना तो तोर गांडू धनुष काम आय अउ ना मोर चक्र सुदर्शन। वाह भाई वाह। अरे तहूं देख भैया, महूं ला देख। का बात? का बात? अर्जुन कथे, कइसे कन्हैया, ये भीम ला देख के डरावत हस? हाँ जी। कृष्ण भगवान कथे, भीम ह मोले बड़े त मैं ओखर इज्जत करत नहीं हंव। ओहा अइसे गुस्सा हे, अपन प्रतिज्ञा ला सामने म लाही। वाह भाई वाह। तो ये अर्जुन के बात कृष्ण भगवान ला समझ नहीं आई तो कथे, कन्हैया, का बात है? अई एला नइ जानन ददा मोर। काला नइ जाना, नइ जाना जी। कृष्ण भगवान कहे, ठाकुर के जात ठठाए भर ला जानथन। हाँ। हैं? अरे ठाकुर जी तो कृष्ण भगवान स्वयं हे। हाँ जी। कहत हे, भैया, मोरे कस धैर्यवान हो, तहूं धैर्य धारण करना सीखो। हाँ। धीर में खीर मिलता है, अउ जादेच कहूं डबका दे तो खिचड़ी बन जाता है। जय हो। अई एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा नइ जाने। झगड़ा ला नइ जाने, एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। जोरदार ताली। ओए, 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 जय हो। एला नइ जाने हो, एला नइ जाने। एला नइ जाने हो, एला नइ जाने। काला काला नइ जाने हो, एला नइ जाने। एला नइ जाने हो, एला नइ जाने। कृष्ण भगवान कहे, का कहे? भगवान कसम नइ जानस तभे अतका कुरुक्षेत्र मैदान में पहुंचे हस। काला नइ जाने? है ना? हाँ। तो कहे अर्जुन ला, कहे जब धर्मराज हा लड़ाई होय से पहिली अपन पितामह ला, अपन गुरु ददा ला मिले गे तो तहीं टोकत रहे। हाँ। हैं? अउ जाने तहाँ ये दे गीता ला सुने ले शुरू कर दी। जय हो। अब आज ये फेर ये दे भीमसेन लड़ाई करे बर शुरू करत हे। हाँ जी। त फेर बीच में टोकत हे। हाँ। एला नइ जाने हो, एला नइ जाने। एला नइ जाने हो, एला नइ जाने। काला काला नइ जाने हो, एला नइ जाने। एला नइ जाने हो, एला नइ जाने। बताबे। हाँ। आगू पाछू हे? तो कथे, बोल, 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 का बोलत हे? तो कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। ताली ला बजाहा कि मही बजाहूं कथा तमूरा छोड़ के। भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। मोबाइल ला झन फेंकिहा तहाँ बेकार है कहिके, वही तो हमर संस्कार है, है ना? तो कहे अर्जुन, क्या बात है? सत्संग में वो शक्ति है जो आज कुरुक्षेत्र मैदान में मैंने तुमको जो गीता का उपदेश दिया है, वो तुम्हारे लिए नहीं, किसके लिए? जन कल्याण के लिए दिया है। जय हो। और इनको गीता का उपदेश देने के लिए मुझे पहला आदेश हनुमान जी ने दिया। हाँ। और हनुमान जी के नाम से मैंने गीता का प्रचार प्रसारण किया है। जय हो। तो कहे का? हम न जानथन भैया, तैं का कहिबे तेला का तैं जानत हस। तो कहे का? का? दार रांधेंव, भात रांधेंव, खीर के डार बघरेंव। दार रांधेंव, भात रांधेंव, खीर के डार बघरेंव। दार रांधेंव, भात रांधेंव, खीर के डार बघरेंव। ओ, दार रांधेंव, भात रांधेंव, खीर के डार बघरेंव। नारद जी, नारायण, नारायण कहिथे द्रौपदी ल कथे, द्रौपदी, अरे ए द्रौपदी। ते कोन कोती? ले, मोर कन्हैया, मोर गिरधारी, मोर बनवारी, मोर भाई कहत रहे। हाँ। ओ लड़ाई के झगड़ा म, ओ जिहाँ लड़ाई झगड़ा होवत हे। हाँ जी। और तोर प्रतिज्ञा जहाँ पूरा होवत हे, ते मेर तोर भाई कृष्ण हा जाके सत्संग कर। जय हो। द्रौपदी कथे का? तो कथे हाँ। ओ चल ना सुनबे। ओ का का बतावत हे? द्रौपदी कथे का गोठ ला बता दिही दादा। द्रौपदी मन में कहे का? का? दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार बघरेंव। दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार बघरेंव। हाँ, दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार। ओए, दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार बघरेंव। द्रौपदी कहे दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डारेंव बघरेंव। हाँ। अउ पांडव के संग म दिन मान बने रथन, मगर रात के होथन झगड़ा। जय हो। त कथे, झगड़ा? त कथे, हाँ। अउ येला नइ जानय गजामूंह, रतिया के झगड़ा। येला नइ जानय गजामूंह, रतिया के झगड़ा ला नइ जानय। येला नइ जानय गजामूंह, रतिया के झगड़ा ला नइ जानय। जय हो। हे अर्जुन, भगवान कसम भाई, तोर एक ठन बात बताथंव, माँ कसम, तैं सुनबे त बताहूँ। का बात हे? अर्जुन कहे, बोल, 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 का बतावत हस तेला? तो कहे, सतयुग में ना, सतयुग में? हाँ। जेला जानव तेला मानव रे भाई। जय हो। तो सतयुग में एक ठन लइका होइस यार। कैसे लइका? कैसे लइका? हाँ। ले बता भला, कैसना लइका कथे? बिन ददा के लइका दादा। जय हो। बिन ददा के लइका? हाँ ता। हाँ, कुछ सप्रेम है प्रीतु पटेल के तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल की श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। ताली ला तो बजाय करो, सुकुरदुम हो जाथा वो। हाथ गोड़ लमा लमा के बइठे हे बहिनी। आज आखिरी दिन हे ना। हाँ, कथे तहाँ कल जाने नहीं रहा कोनो। आज तो हमार का स्थापना हे महाराज अयोध्या के? राम मंदिर के। आय ना? हाँ जी। फोन करे रहे राम ला, आ जाबे बेटा, हमरो एती काबर कृष्ण भगवान के पंडवानी करत हन। ओ महादेव के कथा मा बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो अर्जुन कहे बिन ददा के लइका? हाँ। तो कथे हाँ, सतयुग में बिन ददा के लइका। कैसे? त कोने? कोने? हाथ उठाओ। सतयुग मा बिन ददा के लइका कोने? कोने? कोने माया? जय हो, बजाओ ताली। देख, अउ सही बजाथे मानो, ओखरे डहर हो जाथे। ले बता, हमरो पार्टी के मन दू पार्टी हे का महाराज? हैं? ददा के लइका, काखर ए, कोन ए? हैं? का कथे? जेन बताही तेला 100 रुपया दिए जाही। जय हो। अउ जेन गलत बताही ते ओमा चार ठा शून्य लग जाही। हाँ जी। भौजी कथे काय हा? हाँ जी। देखे ओला हो, हौजी कथे, भौजी कथे, पता नहीं पाथे। त सतयुग म कोन लइका ए? कोन लइका ए? हाथ उठा। ले। करन नो हे बेटी, ओ द्वापर युग म करन हवय, ओ तो सतयुग के गोठ ला गोठियात हे। जय हो। अउ मोला बिजरावत हे। हाँ, अइसे। बता दा, कोन लइका ए? बता दे। घर घर मा हवय गणेश देवता, निहुर के मैं भैया। ओए, घर घर मा हवय गणेश देवता, निहुर के मैं भैया ला। घर घर मा हवय गणेश देवता, निहुर के मैं भैया ला। ओए, घर घर मा हवय गणेश देवता, निहुर के मैं भैया ला। बोल दे गणेश भगवान की जय। गणेश भगवान के चोचला करबो, छुछुआ मुसवा काय चोचला कथन। हाँ। कैसे बहिनी? कैसे? गणेश भगवान के चोचला। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। हाँ। माता है पार्वती, तोर ददा महादेवा। जय हो। एक दंत दयावान तो चार भुजाधारी। हाँ। अब मुसवा उपद्रव करत हे, मारबो त झन देहा गारी। जय हो। घर घर मा हवय गणेश देवता, निहुर के मैं भैया। हे, घर घर मा हवय गणेश देवता, निहुर के मैं भैया। बोल दे गजानन स्वामी की जय। तब वहू पार्वती बिन ददा के लइका कैसे कर रहिस महाराज? कैसे? पार्वती शंकर भगवान बैठे रहे एक जगह। हाँ। बर के नीचे में। हाँ जी। कैलाश में बरगद के पेड़ के नीचे बैठे रहे। हाँ। अउ पार्वती कथे, स्वामी। क्या बात है प्रिय? एक ठन गोठ को गोठियाऊंगी कहा। गोठियाइए, गोठियाइए। बोलो, क्या बात है? तो कथे, देखो भाई, मोला लाज लगती है। अब काय लजाना शर्माना, पति में कहूँ। हाँ। तो नहीं, मैं कैसे बताऊँ? जय हो। मर्यादा के नाम नारी हो। हाँ। हैं? मर्यादा के नाम नारी और जिम्मेदारी के नाम पुरुष है। जय हो। जिस नारी में लाज नहीं और जिस पुरुष में जिम्मेदारी नहीं, उनका जीवन धिक्कार है। जय हो। तालियां बजाहा वो भौजी मन। आय ना? तो बहिनी हो, ओह तुहरेच मन बर मर्यादा बनाए हे। काबर? काबर? या देवी सर्वभूतेषु भूतेषु वह शक्ति रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, महाशक्ति नमस्तस्यै नमो नमः। यह पुरुष मन बर स्तुति नो हे, नारी मन बर स्तुति हे। हाँ। या देवी सर्वभूतेषु, या देवा नहीं कहत हे, है ना? हाँ। तुमन देविया, तुमन देवय, त तुहर मन बर ज्यादा स्तुति हे, शक्ति हे त। हाँ। कोन कोन शक्ति, हाथ उठा। काले कानन पेंडारी में लेगबे, बघम चढ़ा चढ़ा के, इखर मन के ट्राई लेबे। हाँ। महू बैठे रहे बहिनी, बघवा में नहीं, कुकुर में। जय। ओहू कुकुर ह। हाँ। मैं कहे, "भाई दादा, मैं वइसना शक्ति नो हँव दादा।" मैं कहे, "I am sorry," अइसे कहे। मान गे। मैं कहे, "का भाई गे दादा, मैं नो हँव रे, तोर दाई।" बहिनी हो, तुहर मन से मैं विनती करथंव। का विनती हे? कि तुमन शक्ति के अवतार आ, तो जहाँ शक्ति का वास है, वही परिवार खुशहाल है। देखत हस हमर मौसी दाई ला, हलाते छे मुड़ी ला, काय कहत हे बस। हैं? तो पार्वती ला जब शंकर भगवान कहे, पार्वती, तैं कोन कोती? ध्यान देबे मोर कोती। हाँ जी। पार्वती पूछत हे, भोला। का बतावँव तोला? अतका मुड़ी मुड़ी के माला पहिरे हा, काखर माला ए? त कथे, मेरे मुड़ी को खराब मत करो कहा। जय हो। सब तोरे मुड़ी के पहिने हे माला ला। हाँ। त कथे, कइसे? त कथे, का कइसे? बुझ बुझही हत हे। त कथे, काबर बुझ बुझही कहत हस? त कथे, हाँ, मैं तोला शादी से पहिली एके बात कहे रहेंव। का बात? कि जैसा मैं रखूंगा वैसी रहना। जय हो। त तैं कोनो जनम म सोझ बाय नइ रहे। हैं? दक्ष प्रजापति के यहाँ जन्म लिए, त कोनो दाई ददा अपन लइका ल गड्ढा म नइ ढकेलय बहिनी। हाँ। आय ना? हाँ। सती ला बार बार दक्ष प्रजापति कथे, बेटी, तैं हा रानी नहीं, महारानी, सती महारानी आय। जय हो। दक्ष प्रजापति के बड़े पुत्री सती रानी। तेन हा ओ नारद जी ला गुरु बनाइस, तहाँ ओ भड़काइस, तहाँ महादेव डहर गइस। वही जो नारी अपने पिता के नहीं हो सकती, वो पति के कभी नहीं हो सकती। जय हो। जे नारी अपन पिता के लाज नइ रखे, हाँ। तेन अपन जाके ससुराल म पति के बिल्कुल लाज नइ रख सके। जय हो। शंकर भगवान समझ गे, जिहाँ ले गलती ला उठाए ह, तिहें जा सकलाबे कहिके। सती ह स्वाहा। जय हो। आय ना? हाँ। तो शंकर भगवान के बात ला सुन के पार्वती गुस्सा गे। काबर? देवी चलय अकेला। पार्वती। ये कोन कोती? गुस्सा के मारे शंकर भगवान के स्थान ला छोड़ के हाँ। गुफा की ओर पहुंचा। अच्छा। देवी चलय अकेला, गौरी महारानी, देवी पार्वती हे, शक्ति के अवतारी, जगदम्बा भवानी, ये दे उमा भवानी, चल रद्दा डहर रो, गुफा म अउ देखय, तउन ला मैं बुलावंव, बइला ला बुलावय, बइला हर आवय, बोले माता भवानी, आज्ञा देवा भवानी, तोरे मैं शरण नंदी बइला कथे, मैया, हाँ? तैं मोला कइसे बुलाए? तो कथे, देख ना, महादेव ह अइसे म अइसे हो गे, तइसे म तइसे। अई, त ये का गोठ? तो कथे, हाँ, तो एक काम करो। का बात हे? ओ मोर कई जनम के पिछले गोठ ल बताए हे। हाँ? अउ तैं अमर नइ हस कहत हे, महूँ कुछु साधना करंव का रे? जय हो। तो नंदी महाराज ला बइठार दिन, अउ नंदी महाराज ला बइठारे के बाद कथे, अजी ए नंदी महाराज, यहाँ किसी को अंदर आने मत देना। अउ नंदी महाराज पूछी हलावत बइठे। जय हो। अउ पार्वती भीतरी म चल दिन, अउ नंदी महाराज बइठे हे। जय हो। शंकर भगवान पहुंच गे। आगे भोला गा ये दे आगे गा। अलख निरंजन। बोल बम। नंदी महाराज देखे, अरे। हाँ? आगे भोला गा कइसे आगे गा। हाथ में त्रिशूल डमरू। हाँ। अउ रेंगत आवत हे। अच्छा। आहा। अंगे भभूति मिर्गन छाला गा। डमरू ला वो बजावे कइसे? अलख निरंजन। बमक बमक भोला। हाँ? आकाश ले उतरत हे तुंहर डोला। जय हो। शंकर भगवान कहे, मैं कुछ काम से आया हूँ। नंदी महाराज कथे, क्या काम से? तो कथे, अंदर के भीतरी में पार्वती माता बैठी हुई है। जय हो। और आपको अनुमति नहीं है। शंकर भगवान कथे, बइला काखर आस? त कथे, तोर आंव। खावत काखर हस? तो जय हो। त दांत ला कइसे निपोरत हस मोर त? अम्मा, अम्मा। शंकर भगवान कथे, "तोर पापा बेटा," अइसे। जय हो। तोर अम्मे ला तो खोजत हंव रे, कहाँ कहे रे? तब जाके पार्वती, का बतावंव भाई, वही समय वही बेरा राम जी हरि। ए बोलत जी, वही समय वही बेरा राम जी हरि। पार्वती ए बोलत जी, वही समय वही पानी में मंत्र वहन करत रहे। हाँ। अउ पानी के परछाई ला देख के हाँ। पार्वती मंत्र वहन करत रहे। हाँ। ओम क्लीं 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 चामुंडाय विच्चै नमः। शंकर भगवान कथे, "यह टोनही सिखाथे का रे?" अउ वो ध्यान म हवय। हाँ। ओम क्लीं क्लीं क्लीं। शंकर भगवान के गा तिड़ी बिड़ी। पार्वती, ए पार्वती। तैं कोन कोती? अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। अरे काम ला झन कर पार्वती, ए तोर बस की बात नहीं। अच्छा। ये भवानी हा गा, वही समय वही बेरा। पार्वती गुस्सा के मारे आँख लाल लाल हो गे। हाँ? सोच विचार लगाइन हाँ जी। कि ये मन मोला ना अइसने जुर मिल के खिल्ली उड़ावत होही। हाँ। देखिया भूत धरथे कोनो ना। बारे कल्लू तैं। हैं? हाँ। भूत धरथे त कइसे करथे हो? कइसे? कोन कोन ला धरथे भूत? हाथ उठा। आई, नहीं धरे तुमन ला भूत परेत? काय झन ला देवता धरथे? हाथ उठा। काय झन ला देवता चढ़थे कथों? अब कहाँ चढ़ही हो तो बघवा चढ़े, तुंहर ऊपर थोड़ी चढ़ही कथों मैं। जय हो। अरे हाँ, देखो, हाथ ले कथे बघवा हवो। त पार्वती समझ जथे, अउ पार्वती अमावस्या के रात में अपन सिसका ला, मइल ला छोड़वा के, अउ बिना बता चेता के गुफा मेर पहुंच जथे। जय हो। मन के बाते मन मा सोचेगा। पार्वती अपन मइल से एक पुतला बनाथे, जइसे एक मूर्तिकार पैरा के ढांचा बना के तैयारी करथे, वइसने ओ मइल के पुतला बनाथे। अब पुतला ला बनाए के बाद जीव पार देथे, ओ लइका प्रकट हो जाथे। आई, वो लइका, हाँ। कथे, "जो आज्ञा मातेश्वरी, मैं कौन हूँ?" What is your name? Parvati कथे, "बेटा, मैं गौरी हूँ अउ मोर गणना से तोर उत्पत्ति होहे, तुम्हारा नाम गणपति होगा।" जय हो। बोलो गजानन स्वामी की। जय। मन के बातें मन में सोचेगा। ये बोला ना लागे भाई। बोल दे गजानन स्वामी की। अउ पार्वती कथे, "मैं गौरी हूँ और मेरे गणना से तुम्हारा उत्पत्ति हुआ है। आज के बाद तुम्हारा नाम गणपति रखा जाएगा।" बोल दे गजानन स्वामी की। हाँ, कुछ समय भेंट आप है परम सम्मानी महेंद्र लोनिया गुरु जी की तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। त वही ला चिन्ह डरे हे महाराज। काला? गुरुजी ला? गुरुजी ला? गुरुजी बेचारा दिन भर शुरू रथे। हैं? हमरो नोनी पीला मन दिही देखबे झोंके नहीं सकबे। नोनी पीला मन कमजोर हे। कोन ला? सात भंवरा पाछू पाछू किंदरत हे, बात झन करिहा। कइसे वा? काखर रीजनल शादी होय, हाथ उठा। रीजनल शादी, रास बरन मिला के, परिवार मन ला देखा के, पानी ग्रहण कतका जोर होही महाराज, बतावा तो, कतका जोर बिदा होही महाराज, बतावा तो। आय? ओला रीजनल शादी कथे। ये कतेली चढ़ गे, ये कतेली चढ़ गे हो हो देव नारायण, मड़वा म दुलरू। दुई तेली चढ़ गे, दुई तेली चढ़ गे हो देव नारायण, हो देव नारायण, मड़वा म। रइहा। तुमन के तेलिया हो? तीन तेलिया। वाह। तुम्हला पूछत। मोला बताइस हे। हाँ बहिनी, के तेलिया? देखे, मैं बताएं। छे सात तेलियन का। अरे सरनेम ला नहीं पूछत हँव वो, वो चढ़े वाला तेल ला कहत हे। हैं? कै तेलिया? तीन तेलिया। आय ना, तीन तिगड़ा काम बिगड़ा त चुप रह। हमन चार तेलियन, तुमन कै तेलिया बहिनी? पाँच तेलिया। कतका चट रही तोर पैसा ल तो काटिहँव मैं ह कहिथे। कैमरा वाले भैया, तुमन के तेलिया हे कतका? पाँच तेलिया, पाँच तेलिया। पूरा डब्बा के तेलन कहत हे, ले बता भला। तीन तेली चढ़ गे, चार तेली चढ़ गे हो देव नारायण, हो देव नारायण, मड़वा म। मड़वा म। तो रीजनल शादी वाले हाथ उठाओ, जेखर अइसने अइसने शादी होय, तेल हरदी मिर्चा चढ़ाय होही ते मन ला कह। अउ नकली शादी वाले कै झन? अउ नकली शादी वाले कोन आ कथे? जेन हा दाई ददा के सलाम नइ करे, पढ़े ला जावत हे एक झन, अउ ओती ले आवत हे लइका धर के तीन झन। हम और वो, अउ एक ठन ये, ओइसने वाले मन रीजनल शादी वाले नो हैं। मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से। तेरे तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे बाप के घर से, तेरे बाप के तोर दाई के घर से। के घर से, तेरे बाप के घर से। त बहिनी, रीजनल शादी वो संस्कृति संस्कार हे। अब कहाँ पाबे? महाराज मन ला खरीद डरत हे दाई, कई झन मन वो रास बरन ला मिला दे महाराज, बोला मैं प्रेम करथँव। माँ कसम, दिल दिया है तो जान भी देंगे कहत, अउ नहीं तो फेर तोर जीव ला ले देंगे कहत। महाराज मिल गे रास बरन, मिल गे बेटा। अब वो रास बरन नहीं मिले हे, छोकरा के कुकुर रासी अउ टूरी के बिलई रासी। धरा रा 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 रा। वइसने शादी वाले मन सकी रथे दादा। कतका बजे आओगे जी? कई झन मन महाराज, छोकरी मन हा मोबाइल धर ले रही, "हेलो बाबू, हेलो बाबू।" अब तोर सत्यानाश होवय। तैं होने वाला दूल्हा ला बाबू कहिबे त हम बाबू काला कहिबो? जय हो। हैं? तैं आजकल चरित्तर हो नवा नवा हो, ले बता भला। तैं दूल्हे ला बाबू, "हेलो बाबू, कितना समय आके?" त तोर बाबू काय फुग्गा बेचे जाय? अब ओहू टूरा मन, "हेलो सोना।" ओती जीना हराम करत हे ओहा। "हेलो सोना।" ओ भाई के चारे दिन में ना, ओ सोना के रेट बाढ़ गे, 23 के ह 24 म चल दिस। तो शंकर भगवान कहे, "ये लइका हो तो गए तो सही, मगर ये लइका खतरा हे।" जय हो। तो कहे, थोड़ा देखे जाए। शंकर भगवान पहुंच गे महाराज। धरा रा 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 रा। श्री राम। वो। What is your name? Shankar भगवान कथे, का? हाँ, हाँ, what is your name? माई भोला कहा। जय हो। कैलाशपति। कैलाशपति का मतलब होता है, उहाँ कतका तपस्या करत गिन हे, ते मन जाथे भर आवय नहीं लहुट के, आज ले कैलाश में बताथे। वही कैलाशपति, संत मन के लाश में बैठने वाले को कैलाशपति कहा जाता है। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। शंकर भगवान के बात ला पार्वती समझ गे का? मन के बातें मन म सोचय गा। कहे आज कुछ अलहन होने वाला है। हाँ। अउ शंकर भगवान पहुंच गे। शंकर भगवान कहे, "ओ बालक, कौन हो?" वो लइका कहे, "आपको क्या मतलब?" तो कहे, "अच्छा, छोटा सा बच्चा है और मेरे प्रश्नों का उत्तर टेढ़ा मेढ़ा देता है।" अच्छा। तो कहे, "सोझ बाय बताओ, कौन हो?" शंकर भगवान कहे, "भैया, पार्वती मोर बाई हे, अउ ओला खोजे ले आए हूँ।" हाँ। गणेश भगवान कहे, "पार्वती ह तो मोर दाई हे, जय हो। मैं ठेका में आए हूँ।" जय हो। मन के बातें मन म सोचय गा। ये बोलना लागे भाई। बोलो श्री रंजन। शंकर भगवान कहे, "पार्वती मोर बाई हे भैया, ओला खोजे ले आए हंव।" गणेश भगवान कथे, "पार्वती ह तो मोर दाई हे भैया, जे बइठे हंव।" जय हो। माँ कसम रे, यहू लइका हक खवा दिन मोला कहा। शंकर भगवान गुस्सा के टरक दिन, कहिस, "ये तीन हट को हटाओ, राज हट, नारी हट अउ ये बाल हट।" जय हो। शंकर भगवान गुस्सा के मारे कैलाश में पहुंच गे। हाँ। बइला हा देख के कथे, "स्वामी, क्या हो गया?" तो कथे, "क्या नहीं हुआ है, जाओ देखो," कथे, "वो बच्चे को हटाओ और रोड से तिरियाओ," कहा। जय हो। तब के दारी बइला हा धरा रा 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 रा। अम्मा, अम्मा, और बाबू धरा। अम्मा। बइला ला देखिस ना अम्मा कहा, कहिस, "अम्मा नहीं, तोर बाबू भेजे हे," कहा। धरिस पूछी ला बइला के महाराज। वो तो धीरे धीरे वहाँ पूछी घुमावत। बइला के पूछी ला नान कल्ली का घुमा घली। ओहा धीरे धीरे वहाँ पूछी घुमावत। कहाँ बैठे कैलाशपति जावे वहाँ। अम्मा फट ले आगे। शंकर भगवान कथे, "अपन पापा मेर आगे बेटा।" जय हो। तोला अम्मा ल खोजे ल भिड़ाए रहे, त तैं अपन पापा मेर। देख दसा बइला के, यहाँ इंद्र लोक ले इंद्र ऐरावन हाथी म आवय भैया। देवी देवता में खलबली मच गे गा। एती ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी हंस में चढ़ के आगे महाराज। हाँ। अउ ब्रह्मा जी जब आइस ना, तो ब्रह्मा जी कथे, "बेटा, का बात हे दाई? छोटा सा बच्चा हो, ज्यादा जिद्दी अच्छा नहीं होता।" ब्रह्मा जी ला देखिस त गणेश भगवान कथे, "ओ बाबा, आप कौन हो?" तो कथे, "बेटा, मैं सृष्टिकर्ता ब्रह्मा हूँ।" तो कथे, "कतका पढ़ते हो?" "कतका पढ़ते हो?" कथे, "ले, पढ़ाथंव बेटा, मैं तो सामवेद, अथर्ववेद, वो का का वेद वाला सब ला पढ़ के धरे हंव रे।" ब्रह्मा के 10 भुजाएं हैं और 10 भुजाओं में चार हाथ में तो चार वेद पुराण ला धरे, पांचवा में कमंडल धरे हे, छठवां में दवात धरे हे, सातवां में कलम धरे हे, आठवां में कमल फूल धरे हे अउ 10वां में जयमाला धरे हे। चले आहा ब्रह्मा देव के सेवा, चले आहा ब्रह्मा देव के सेवा, चले आहा ब्रह्मा देव के सेवा, चले आहा दुर्गा मैया की। चले आहा ब्रह्मा देव के सेवा, चले आहा ब्रह्मा देव के सेवा। आए हो, चले आहा ब्रह्मा, चले आहा ब्रह्मा देव के सेवा। ब्रह्मा जी अपन परिचय बताते हुए धैर्य धारण करवाए ओ लइका ला। ओ लइका कथे, "ए बाबा, हम बच्चे हैं, लड़के हैं, लड़कपन हमारे में रहेगा। और आप, तोर उमर टर के, पर के, लर के, रेंग दे। छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे।" छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे। ब्रह्मा जी कहिस, सही बात हे, सियान आदमी हुरदर दिही त काय करिहा कहत। जय हो। पाक गे चुंदी ह बाबा, टारिन कहत रेंगिस ब्रह्मा। ब्रह्मा जी जब रेंगिस ना, त एती त मुरल धर के कोन आगे? कोन आगे? तोर बाई नहीं आई? लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। ओ लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ये खबर ला लेके कैलाश के खबर ला पहुंचा दिस बैकुंठ मा दादा। शेष सैया मा विष्णु भगवान ढल गे हावय गा। नारायण नारायण। विष्णु भगवान कथे, "कहाँ डहर ले आवत ह नारद जी?" नारा लगात तो कहे, "स्वामी, अब नारद का मतलब होता है नारा लगाना, है ना? हाँ। मैं आपका दास हूँ और यहाँ आपके स्वामी का वहाँ अपमान हुआ है।" जय हो। तो कहे, "कहाँ?" "कैलाश में।" विष्णु भगवान कहे, "कैसे?" तो कथे, "एक छोटा बच्चा आया है और ना जाने महादेव का कितना अपमान कर दिया है।" जय हो। तब के विष्णु भगवान गरुड़ ला कथे, "ए गरुड़, हाँ? का बोकर बोकर मुड़ देखत हस यार?" हाँ जी। "अरे एती आ।" गरुड़ कथे, "का हे स्वामी?" "अरे आ भैया, आ, कैलाश जाना हे।" गरुड़ महाराज अपन पंख ला फैला के धरा रा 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 रा। उड़िया के हेलीकॉप्टर जैसे दादा, आहा। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की। अब विष्णु भगवान पहुंच गे। अब विष्णु भगवान कथे, "कैसे?" कैसे? "तैं कोन अस जी?" त कथे, "क्यों, क्या काम है?" तो कथे, "देखो बालक, तुम छोटे बच्चे हो और मैं नहीं जानता तुम किसके पुत्र हो, जय हो। मगर लगता है तुम पवित्र नहीं हो।" गणेश भगवान कहे, "एक बार अउ बोलो तो, क्या बोले हो?" तो कहे, "हाँ, तुम जिसके पुत्र हो, परंतु तुम पवित्र नहीं हो। जय हो। कहीं ना कहीं खंडित है तुम्हारे अंदर, क्योंकि तुम्हारा सब चीज तो ठीक बना है, परंतु हो सकता है महादेव की कृपा ना हो, तो तुम्हारा जो सिर है ना, वहाँ संबुद्धि नहीं है। जय हो। इसलिए मैं तुमको बार बार कहता हूँ, महादेव के शरण में चले जाओ, नहीं तो ये गदा ला देख ले, इही गदा म ठठाहूँ, तोर ददा याद आ जाही। जय हो। गणेश भगवान ला ले तो, ले तो मार, कइसे मारबे तेला? ये का करबे? अपन सहत भले सहत बहिनी। What nonsense, my foot कही त नहीं फूट। आ, हटा, कही रे होती रे। तब के दारी बीडी फूल ये दे धरित गदा। आ, दादा। तोर खटिया रेंगावा मैं तेन हा। जय हो। तब के विष्णु भगवान अउ वही मेर गदा ला छोड़ के भैया कनिहा ला धर के बैकुंठ पहुंच गे गा। लक्ष्मी ला कथे, "ए लक्ष्मी, आव, आव, आव।" तो कथे, "क्या हुआ स्वामी?" "दो मैं चरण दबा दूं।" "अरे चरण ला झन दबा, कनिहा दबा।" कइसे लागत हे वो, कइसे लागत हे, कइसे लागत हे वो, कइसे लागत हे, कइसे लागत हे वो, तुहला लागत हे ना। रहा। लक्ष्मी कथे, "स्वामी, कइसे लागत हे? बुखार आवत हे का?" विष्णु भगवान कथे, "हमला काय बुखार आही लक्ष्मी? हैं? उहाँ कैलाश गे रहेन, हमी ला गदम ठठा दिन, नानकन लइका रहिन हे, हैं? अउ कैलाश म का होथे ना का?" लक्ष्मी ह गुस्सा के मारे अपन देवर में पहुंच गे। लक्ष्मी जी ह शंकर भगवान ला देवर मानथे। उमापति महादेव की। हाँ, कुछ संप्रेम आए हैं। श्री राम दरबार के तरफ से गुप्त दान 501 रुपये संप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय। और हमारे दीदी किशोरी आराध्या जी की मम्मी माता श्री की तरफ से 501 रुपये संप्रेम भेंट, आपके पीछे बैठी है। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। हाँ, यह पंडवानी आप जो देख रहे हैं, यूट्यूब में श्री पथिक चैनल पर सीधा प्रसारण किया जा रहा है। अधिक से अधिक शेयर करें, सब्सक्राइब करें। यह पंडवानी यूट्यूब चैनल पर प्रसारित किया जा रहा है। वो काय सब्सक्राइब का दबा, दबाहा कहाथे वो, समझे करा। और आप सभी लोग दिल थाम के बैठेंगे, आप लोगों के लिए चाय का व्यवस्था किया जा रहा है। मगर अदरक ह कुचराय भर हे, आय ना? ला बेटा, हमर ससुर बेटा ध्यान देवा। दिल थाम के बैठे, चाय का व्यवस्था किया जा रहा है। अउ काय दिल थाम ही बैठे ते हे बेचारी मन। यही बहाना में रुकही कम से कम। आय ना? तो नहीं। कहे का? लक्ष्मी जी शंकर भगवान में पहुंच गे, कहे भोला, का बतावं तोला? तोर कोजन कैलाश में का होथे ना का? हाँ। तोर भैया ला कतका ठठा हे। जय हो। शंकर भगवान जब ठठा हे कहिके सुनिस ना, अपन त्रिशूल उखाड़ी तो कहिबे बहिनी। जय हो। त डमरू ह बाजे लागे। पार्वती जान गे मोर आँखी फरकत हे। मोर जौहर होगे दादा। जय हो। आज कुछ अलहन होने वाला हे। काबर? काबर? कैलाशपति के डमरू बाजत। तब के शंकर भगवान मंत्र वाहन करे, ए विनाश त्रिशूल, जिस बालक ने मेरे आराध्य देव भगवान नारायण को तकलीफ दिया है, जिस सिर पर उनकी बुद्धि ना हो, उस सर से उस अधर कर दो धड़ ला, कहाथे सीधा। धरा रा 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 रा। बोल शंकर भगवान की। विनाश त्रिशूल पहुंचे लगे। आहा। अउ शिव पुराण में ओखर वर्णन हे बहिनी, तो कहे शास्त्र में बताए गए हे हाँ। कि शंकर भगवान जैसे त्रिशूल धरथे ना, हाँ। अउ डमरू ह बाजे ला शुरू होथे, तो पार्वती के आँखी ह फरके शुरू हो जाथे। जय हो। अउ जैसे त्रिशूल ला छोड़थे, हाँ। तैसने पार्वती ह पानी म बूड़े रथे, त पानी ला ओह छोड़थे। जय हो। अउ जैसे त्रिशूल धीरे-धीरे ओ लइका मेर जाथे, वही प्रकार पार्वती हा गुफा के बाहर आथे। जय हो। जैसे वो त्रिशूल ओ लइका के नरी मेर आथे, हाँ। ओसने पार्वती हा गुफा के बाहिर में आथे। जय हो। अउ जैसने वो त्रिशूल ओ लइका के गला ला अद्धर कर देथे, वैसने पार्वती बाहिर निकल जाथे। जय हो। बोल दे दुर्गा मैया, जय। बोल दे गौरी गणेश भगवान की जय। हाय, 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 हाय। मेरी संतान को किसने मारा? मैं माँ हूँ, एक माँ ही जानती है कि संतान का दर्द होता क्या है। 9 महीने तक इस संतान के खातिर मैंने ना जाने कितना नियम धर्म पालन किया, खिला पिला कर इतनी बड़ी की हूं मैं। और मेरे संतान को आज इस देव सभा में बेदर्दी से शरीर से धड़ अलग। तब के जाके पार्वती कहती है, सुन लो, ये देव सभा निर्लज, सुन लो, सच सच बताओ, जहां ब्रह्मा, विष्णु और कैलाशपति विराजमान है, सच्ची सच्ची बताओ, मेरी संतान की हत्या किसने की? नारद जी कहिथे, सत्यानाश होगे। अभी काखर लइका ए कहत रहे, पार्वती ह मोरे लइका ए कहत। जय हो। शंकर भगवान ला तीर म जाके नारद जी कथे, भोला, का बतावं तोला? एक बात बतावा मोला, काय तुहरे लइका ए? शंकर भगवान कथे, मोर लइका रहितिस त मैं नइ छीनतेंव जी। एला नइ जानन गजा मोर रतिया के झगड़ा। एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। बोल शंकर भगवान की। जोरदार ताली माता पार्वती और गणेश भगवान के लिए। ये सब परमात्मिक लीला है जो आपके समक्ष इस प्रस्तुति रखी गई है। जय हो। हट, हट, हट। अर्जुन कथे, कन्हैया, क्या बात है? सही में यार, बिन ददा के लइका होगे, बड़ा ताज्जुब के बात है। शंकर भगवान पूछे, पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे माँ कसम मोर कोती। ए सही तोर लइका हे? हाँ। तो कथे, हाँ स्वामी। त मैं ओखर ददा कइसे नइ जानव? तब कथे, ते जान, ते तो दुनिया के अंतर्यामी अस ना, अपने घर ल नइ जानस। नारद जी कथे, ले, बढ़ई के घर म टूटहा खटिया, डॉक्टर के घर म डॉक्टरनी ल कैंसर, आय, मिस्त्री घला देखबे चूहा। अब ये दुनिया के कर्ता धर्ता संहार कर्ता हा अपनेच लइका के मर्डर कर दिस, हाफ मर्डर नहीं, फुल मर्डर करे हे। जय हो। येला नहीं जाना हो, येला नहीं जाना। येला नहीं जाना हो, येला नहीं जाना। काला काला नहीं जाना हो, येला नहीं जाना। येला नहीं जाना हो, येला नहीं जाना। पार्वती कथे, स्वामी जिंदा कर दे लइका ला ना, ठीक हो जही, नहीं तो भगवान कसम तोर सृष्टि ला नाश नहीं कर दूं तो मोर नाम पार्वती नहीं। जय हो। पार्वती ला कथे, भोला हा सुन, ए अंदर के तरी के भीतरी के गुफा म काय करत रहे तेला बता, जेमा तोर पति हा आए के लायक नहीं। सही सही बताबे तो तोर लइका ला जिंदा कर दूहूं, नहीं तो फेर चांटत। जय हो। तो पार्वती कहे, सही? तो कथे, हाँ। पार्वती कहती है, स्वामी, आप तो कहते थे ना कि तुम अमर नहीं हो, वही अमर के चक्कर में मैंने धर्म का स्थापनी करने के लिए यह कार्य मैं की हूँ। तो क्या कार्य की हो? ये बच्चे को, त बिन ददा के लइका हो आगे। हमन जगत के दाई ददा अन, त अइसने करबे हो? तो कथे, काय करत रहे? तो कथे, टोनही सीखत रहे। शंकर भगवान कहिस, बन गे रे, बीच म मंत्र ला ओखर अधूरा कर दियो त कहिस। नहीं तो टोनही मन मारे जानथे, जियाए नहीं जाने, तो बन गे कहा। जय हो। शंकर भगवान कहिस, पार्वती, एखरे बर तोर यह गति करे हंव। अउ येला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा। येला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जानय। येला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जानय। ओ, ओ, हाथ उठा के ताली बजा। जय हो। होथे, त त्रेता युग म कृष्ण भगवान कथे, उहाँ तो अउ झन पूछ का। कइसे? बस सतयुग म बिन ददा के लइका, अउ त्रेता युग में बिन दाई अउ ददा के लइका फट ले होगे दादा। जय हो। कइसे? होगे बन परिताऊ काय कइसे? भाई ओमन भगवान हे, ओमन करा चमत्कार, तुम झन करिहा, नहीं तो अत्याचार हे। हे ना? त त्रेता युग में बिन दाई अउ ददा के लइका होगे। काखर लइका हे ओ? बिन दाई ददा के लइका, कथे बही तोर लइका नहीं पूछत दाई। इशारा करथे तेला कहा, नहीं कहा था नो। बिन दाई अउ ददा के लइका त्रेता युग म काखर हे? कोन हे? कोन हे? तोर तो खटिया ल रेंगा, हाँ, वही डहर, पार्वती के पास। त्रेता युग में काखर लइका हे बता, आज कहाँ स्थापना हे? बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की जय। श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। जय श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम बजाइए ताली। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। लखन सिया राम चंद्र की जय। मही भर ठेका म आए हव, चाय थोरी पिहा तुमन। जेन बजाही ताली, ओखर भाग्य नहीं होवय। चटके रहा कोंटा म तुमन, चटके रहा, वो तो चिन्हत हे भगवान ह। जेन बजाही ताली, ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम, जेन नहीं बजाही ताली, ओखर खीसा होही खाली दादा। जय हो। जा, ओखर घर म चोरी हो जाए, हमला का करे पड़ही? भगवान जान डरथे, ये हाथ काम नहीं दी त काय खर्चा थोरी करिहा। आय ना, राम नाम की लूट है, लूट सके सो लूट। कोन कोन लुटाए हे अयोध्या म जाके? अयोध्या बर कोन कोन दान पुण्य करे, हाथ उठाओ। अरे एक मुठा चावल भी देहे ना बहिनी हो, प्रभात फेरी निकाले रहिन गली गली म, हे ना, कतका सुंदर हमर देश ला सजावत हे हमर सरकार। सरकार हमरे बर तो सजात हे ना भाई, त जुर मिल के काम ला उठाना हे। काबर वो राजा हे, अउ हम उनके प्रजा हैं। बोल दे सत्यनारायण भगवान की जय। ये टूरी मन कहाँ जाथे बीच ले उठ के वा? ये कथा ला बीच ले छोड़ के जहा ना, भगवान कसम ओला जिन भूत धरथे, मैं नहीं जानव बाबा। वो डहर, अमली डहर भटकत रही हे, जा तुमला धरा हे, एक कोठा मुर्की अट्टा भूत हमला का करे। नहीं, चाय ला देखे जाथे, बनिस के नहीं बनिस के। चाय ला देखे जाथे? हाँ, कतेक देरी हे के? कि पार्ले जी बिस्कुट ला बोर बोर के खाबो लेहे जाथे। चाय भला, आय, कई झन तो चाय वो सूट नहीं करे, गैस। तो महाराज, चाय का मतलब होता है चाह से पीना, अउ मारे गिला दे देता, तब वइसना चाय थोरी पीहा वो। आय ना बहिनी, त देखा, आज अतका बड़े कथा यज्ञ रचे गे रिसे, ये सब तुहरे मन बर तो आय। किशोरी दीदी हमर कतका सुंदर शिव पुराण, श्रीमद् भागवत कथा अउ रामायण कथा, हर चीज कथा कथे, आय ना? त वो कथा ह तुहरे बर तो आय, आय ना? त यहू याद रखिया, कोन कोन कथा सुने हाथ उठाओ। कथा कोन कोन सुने हा? इखर बर जोरदार ताली दादा। जय हो। हे परमात्मा, ये कथा को धारण करने वाले, सेवन करने वाले, अपने जिंदगी में उतारने वाले के सारे दुख, दरिद्र, कष्ट, चिंता, बाधा, संकट, काल कलेश को हरो। सुख संपत्ति प्रदान करके इन भक्तों का कल्याण करो। उमापति महादेव की जय। अब ये शिव पुराण के कथा ला सुने, हाँ, अब ये त्रेता युग पहुंच गे। अउ त्रेता युग में राम भगवान ला 14 साल के बनवास होइस। काबर? काबर? ओखर ददा ला आशीर्वाद दे रहे। कौन? कौन? सरवन के दाई ददा मन आशीर्वाद दे रहे कि हे राजन, हे दशरथ, तुम निसंतान हो और तुमसे परमात्मा ने कुछ अपराध करवाया है, जो मेरा पुत्र मारा गया, वो तुम्हारा दोष नहीं, क्योंकि जगत के मालिक कभी गलत नहीं करता। जय हो। जो भी करता है, अच्छे के लिए करते हैं। त आजकल कहाँ पाबे, कई झन मन, "दीदी, हमन बड़ पूजा पाठ करथन, तभो ले पेरावत हन बहिनी।" पेराहा जे वइसने पूजा करिहा त, हैं? पेराहा जे काबर? काबर? शक्कर के भोग लगावत हे। कोन कोन लगात हे दूनों टाइम भोग भगवान मन ला? अपन घर में कौन भगवान को भोग लगाते हैं, हाथ उठाओ। तुमन बोजत हा गटागट, हैं? त जेन गटागट बोजही तेने मन भोगही। काबर? काबर? बहिनी, पहिली के हमर दाई मन चूल्हा म भात रांधय ना, त वो चूल्हा के डबकत भात ल थोकन डाल दे। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। सब देवता खाहा। वो तो नहीं आय बिचारी, गुरु मंत्र तो आय। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। ओइसने बहिनी भगवान मन भोग लगाय, कतको झन खाय मगर गम नहीं पाय। जय हो। येला नहीं जानय गजामूंह रतिया के झगड़ा। येला नहीं जानय गजामूंह रतिया के झगड़ा ला नहीं जानय। येला नहीं जानय गजामूंह रतिया के झगड़ा ला नहीं जानय। बहिनी, मैं जीवन की कहानी बतात हंव, ध्यान से सुनिहा, अंतिम प्रस्तुति होगी। बहिनी गायिका, तोर भांटो ला पानी दे दे, खांसत हे वो। कोरोना हे आवत त डराथा, मोरो जी धक धक करथे, खांसथे। जय हो। अइसे तो डरथे वो। आ यहाँ खांसना जुरुम हे। अच्छा। हैं? मास्क लगा के गाय कर ना। हाँ। हैं? बस, ओतके भर तो जानथे हो। तो राम भगवान को आशीर्वाद किसने दिया? श्रवण के माता पिता ने कहा, ऐ दशरथ जी, निसंतान हो और मैं तुम्हें संतान का आशीर्वाद देता हूँ। बस गलती यही मेर होगे कि जो मोर लइका प्रतिज्ञा करे से कि अपन माँ बाप ला मैं चारों तीर्थ यात्रा करवाहूँ, वही यात्रा ह अधूरा होगे। त कथे, एक काम करबे, दशरथ कथे, रिश्ता म तो तैं मोर जीजा जी अस कहत हे, परंतु मोर संतान होही तेला ददा, मैं चारों दिशा के यात्रा करवाहूं कहेगा। तब वो 14 साल के बनवास काखर बर गे रिहिसे? काखर बर? श्रवण कुमार के खातिर। श्रवण हा चारों धाम अपन दाई ददा लेगहूं कहिके बिचारा प्रतिज्ञा करिसे, ओ प्रतिज्ञा खंडित होगे। तेला राम भगवान हा अपन ददा के कर्जा उतारे बर, ओ पाप से ओला मुक्त करे बर 14 साल के बनवास चारों यात्रा करे हे। जय हो। लखन सिया राम चंद्र की जय। अब यदि 14 साल के बनवास राम भगवान जाके आ तो गए, अयोध्या में स्थापित होगे कहत हे। जय हो। अब उसी अयोध्या में जानकी का अपमान हुआ। काबर? काबर? बहरे सुआ मजा ले ले खोल। ए, बहरे सुआ मजा ले ले खोलना। बहरे सुआ मजा ले ले खोल। ए, बहरे सुआ मजा ले ले खोलना। मजा ले ले खोल, मजा ले ले खोल। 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 नानकन सोन के पिंजरा म धांधे रहय अउ पिंजरा म बंद कर दीन। सुआ कथे, "माँ, ये क्या कर रहे हो?" तो कथे, "बेटा, मैं तोला अतका पालन पोषण करत हंव, सोन के पिंजरा म, सोन के कटोरी म खाय ल देत हंव, चित्रकोटी दूध रोटी, बोल बेटा मिट्ठू, तपत कुरु, तपत कुरु बोल।" मिट्ठू कथे, "तहीं काला तपत हस मोला।" अरे, what is your name? बिचारी कथे, I am Janaki. तोला कोई जानकारी नहीं हे। जय हो। I am Janaki कहा। तो कथे, कैसे? अगर आपको जानकी जानकारी रहता ना कि मैं उड़ने वाला पक्षी हूँ, वन में शोभा मेरी होती है, अगर ये सोचते तो मुझे इस राजमहल में नहीं रखते। और तुम अपने स्वार्थ के खातिर, अपने महल को शोभा बढ़ाने के खातिर एक पक्षी को कैद किए हो। जाओ, मैं भी बिना जोड़ी का हूँ, उसी प्रकार तुम भी राजमहल का सुख ना देखो। वाह रे सुआ मजा ले ले। ओए! वाह रे सुआ मजा ले ले फोन मा। वाह रे सुआ मजा ले ले फोन मा। वाह रे सुआ मजा ले ले फोन मा। मजा ले ले फोन मा, मजा ले ले फोन मा। मजा ले ले फोन मा, मजा ले ले फोन मा। मजा ले ले फोन मा, मजा ले ले फोन मा। मजा ले ले फोन मा, मजा ले ले फोन मा। ओ सुआ के कारण अयोध्या म जानकी के अपमान होवत हे भैया। हाँ जी। जिहाँ आज अयोध्या में स्थापना दिवस मनावत हे गा। भाई। तो जानकी समझ गए, ए अयोध्या मन, अयोध्या के वासी के कारण मोर पति 14 साल के बनवास गइस, है ना? अपन माता पिता के आज्ञा पालन करिन। हमन सोचेन कि अयोध्या वासी मन हमला देख के सुख रही, परंतु वही अयोध्या में आज फूट डाल दिन मोर पति राम के हृदय में। अउ ठुसुर फुसुर गोठियावत हे कई झन मन, "हाओ, एहा कोन ए ओ?" त कथे, "सीता तो आय ओ।" एहा काय सीता, एखर सत्य नहीं हे तेन ह। चुप रह। सत्य नहीं, मुड़का म पर जाय। देवी ए, देवी, ओहा काय देवी ओ? लंका म रहिथे, हाँ, ये दादा। त कहे बहिनी, ओ सीता जी ह ना लंका म रहिन हे, त कहिस बहिनी अग्नि परीक्षा ले डरे हे। त कथे अग्नि परीक्षा से कुछ नहीं हो सकथे। दशानन के संग म एको मंत्र ल सीखे रहिस होही त अग्नि म नहीं भूंजइस होही, नहा के। त ए झन कथे, "हाँ बहिनी, सही कहत ह।" त ए झन का कथे? तैं सुनत हस बहिनी? वो दे, अब कपड़ा का धोवत हे, धोबी घाट का धोवत हे एक दूसरे ला, तैं नहीं जानत बहिनी। एहा वही दशरथ के बेटा ए। कोन? जेला मर्यादा पुरुषोत्तम राम कथे। ओह घोषणा कर दिस कि सुनो अयोध्यावासी, कि मेरा बड़ा बेटा राम राजा बनने वाला है। तोरन फटाका और मेवा मिष्ठान बनाओ, आंगन गली को सजाओ और मेरा पुत्र को राज मुकुट पहनाओ। ओतका बात ला सुन के राजा राम अपन पिता के बात ला जान दिस भैया कि मोला घर के बड़े बेटा समझत हवय गा। राजा राम समझ गे कि मोर ददा ह मोला बड़े बेटा समझत हे, अउ मैं ह बड़े बेटा नो हंव। हमन पांच भाई अउ एक बहिनी होथन। अब मोर ददा ह मोला समझत हे, बड़े बेटा, चार भाई राम के, कौड़ी के ना काम के। तो कहे, ये दशरथ हा अपन बाई के चक्कर म भगवान असन ला बनवास दे दिस, अउ यहू राम हा अपन बाप के आज्ञा के पालन करे बर चल दिस, त ओखर ददा हार्ट अटैक म मर गे। जय हो। अब आज वही गलती ला राम करत हे। का? का? अरे भरत ला तीर म बइठारतिस, त समझ आतिस, लक्ष्मण ला तीर म बइठारतिस त समझ आतिस, शत्रुघ्न ला तीर म बइठारतिस त समझ आतिस, अपन बाई ला तीर म बइठारे हवय गा। सीता का वहां अपमान होने लगा और भगवान समझ गए कि मोर सीता ला कुछ कहत हे। राम हा कुछ बोलने वाला रहय ते नइ बोलिस। का बतावंव भाई, वही समय वही बेरा हे राम जय हरि। कहे, हे स्वामी, हाँ? 14 साल वनवास के आने के बाद हम तो सोचे अयोध्या में हमारा मंगल होगा, हमारा चर्चा और बड़ाई होगा। अयोध्या में अपमान हो रहा है। राम भगवान कहिस, तुम महाशक्ति और परम शक्ति और आदि शक्ति हो। अब हमारा कार्य और दूसरा है, उसको भी करेंगे। हम जिंदगी भर राजा तो नहीं बनने वाले। एक काम करो, आने वाले भविष्य को तुम बताओ और जाओ। जानकी समझ गे कि मोर स्वामी कहत का हे। लक्ष्मण को कहे, लक्ष्मण जी, हाँ जी, रथ में बैठा के जानकी को जहाँ जानकारी लगे, जानकी को पूछना और ले जाना। वो दे लक्ष्मण हा गा। लक्ष्मण जी ला कहे, यही में रथ ला रोक दे भैया, मैं यही में ले अपन मन के चल दूहूं गा। ओ चिरई के आह लगे काला, सीता जी ला। जय हो। ओ 14 साल बनवास आए के बाद फेर बिचारी बन म चल दिस। अउ ठक ले देख डरिस कोन? कोन? कोन देख डरिस? तुम्हर ससुर। बोल दे वाल्मीकि महाराज की जय। आगे भवानी ये दे आगे गा। जानकी जी गठरी बोथरी धर के मन ठन के हाँ। वाल्मीकि जी कहिस, भवानी आप, प्रणाम करिन। तो वाल्मीकि कथे, नहीं, प्रणाम मत करो। तो कैसे? अब मैं सीता नहीं, ना जानकी नहीं, मुझे अब मैं वन की माता हूँ, वन देवी हूँ। जय हो। कोई पूछे तो जानकी मत कहना, ना सीता मत कहना, क्योंकि वही सीता की ऋण उठाकर मैं यहाँ आई हूँ। मैं इस बोझ को नहीं उठा सकती। अब इस वन में आई हूँ। अब वन में आगे कुछ दिन के बाद एक झन लइका होइस लव नाम के। अब वो लइका ला सुंदर पाल पोस के बड़े करिन, अतका बड़ बाढ़ गे, मड़ियाए लगिन। और जानकी जी सुंदर जीवन ला आनंद पूर्वक मनाए लगिन। वही भवानी जगदम्बा ये बोला ना लगे भाई, वही जानकी जी कुछ दिन के बाद कथे, गुरुजी, मैं असनांदे जात हंव, आप मन लइका ला देखिहा। जय हो। अब वो बिचारा हा रामायण ला लिखत रथे। कोन? वाल्मीकि जी। बोल वाल्मीकि महाराज की जय। ये रामायण मा, तारो मोरो रेमट चुचुआवत हे ओ। सर्दी म का लगा हा बहिनी, लगातार हो गे ओ। ये रामायण मा फूल बरसय ओ, रामायण मा फूल बरसय। रामायण मा फूल बरसय। रामायण मा फूल बरसय हो, रामायण मा फूल बरसय हो, रामायण मा फूल बरसय। वाल्मीकि समझ गे कि अब लीला चालू होने वाला है। काबर? लव नाम के लइका तो हो गे। हाँ। अब कुछ लीला प्रभु और करत हे। बइठे हे सीतापति रामा, रामायण मा फूल। हे, बइठे हे सीतापति रामा, रामायण मा फूल बरसे। देखबे कहिके लइका ला छोड़ दिस महाराज अंगना म। हाँ। अब लइका कथे, "अम्मा, महूँ जाहूँ।" "भइगे बेटा, मैं स्नान के आवत हूँ।" स्नान मतलब का होथे? हैं? छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। कहे ले कुछु नहीं होय वो, करिहा त तो खटिया ला आगी म जोर दिहा ते मन। पलंग में सोते हैं, अइसे कहाथे। तब जाके वो लइका के जिद्दी ला देखिस भइया। हाँ जी। कइसे सीठा हो गया, ताली बजा महाराज। कमजोर हे लाल भाजी हे तोर। हाँ, कुछ समय में रायपुर वाले तोर मौसी, हमर मौसी सास के तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। हाँ, अउ चौधरी परिवार के पूरा नान्हे नान्हे लइका मन के तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। हमर फूफू सास घलाव आए होही कर। यह पंडवानी यूट्यूब चैनल श्री पथिक चैनल पर सीधा प्रसारण किया जा रहा है। अधिक से अधिक शेयर एवं सब्सक्राइब करें। आप लोगों के लिए चाय मिल रहा है ना? चाय मिला कि नहीं? पति मन बर चैनल ला बनाए। तो कम से कम जोर से जयकारा तो लगाए, ताली तो बजाए। बोल उमापति महादेव की। त ये दे बहिनी, ओ लइका ला सीता जी धर के लेगे। हाँ। देवी चला अकेला। नान के लइका ला धर के देवी लेगे। हाँ। अब वाल्मीकि लइका ला खोजथे, कति कति दादा। जानकी जी लइका ला छोड़िस कति गए। अब वो लइका नहाथे, ठंडे ठंडे पानी से झन नहाया कर बेटा, जुड़ा जाबे। ओ लुरु लुरु। अब वाल्मीकि कहाथे, जौहर होगे रे लइका ला बेंदरा भालू तो नहीं खा दी। तब वो देवी के डर मा अपन कुश ला निकाल के, जेन कुश में साधना करे, वही कुश ला निकाल, कुश याने आसन रहे बैठे के, वही कुश ला जैसे मूर्तिकार मूर्ति बनाए बर पहिली पैरा के ढांचा बनाथे, ओसने कुश के ढांचा बना दीन। ओए! अउ लइका ला जीव पार दीन। देवी आवय अकेला, जगदम्बा भवानी, मोर देवी महारानी, के कारण लइका धरे तो हावय, वो ह चलय भवानी, चारों देखय भवानी, लइका काखर खेलय, वो ह अंगना म दाई, वाल्मीकि ला देखय, वहू हंसय भवानी, ये ह लइका यो कोने, घरे आवव कइसे, लगत हवय दाई, दूनों के जोड़ी मिलत हवय। ए, लइका ह हमरा लइका का दिखत हे, दादा। वाल्मीकि अकबका गे। आई, ये लइका त धर के लाथस। हाँ। ये लइका ह कोनो शेर भालू खा दिस होही कहिके मैं डर के मारे बना दे। जय हो। तो कहे हाथ जोड़ के कहे वाल्मीकि जी हा, ए जानकी सीता जी, आप आदि शक्ति हो, हाँ। जगत की माता जगदम्बा हो, जगदीश्वर की आप स्वयं शक्ति हो। माँ, मैं धोखे से, मैं इस कुश के द्वारा इस पुत्र का निर्माण किया है। ये आपको भी जानकारी नहीं, न मर्यादा पुरुषोत्तम राम को जानकारी नहीं, इसे आप स्वीकार करें माँ। बोल दे कुश महाराज की जय। त कुश ह कोन ए? बिन दाई अउ ददा के लइका ए, तेला सीता जी जगदम्बा माता सीतापति राम चंद्र की जय। भगवान स्वीकार करिन। कौन? मर्यादा पुरुषोत्तम राम। आज आप मन के समक्ष ये कथा ल रखेंव कुश के, जेन ह बिन दाई अउ ददा के आय। तो दाई ददा हो, ए कहानी म ये समझ आथे कि कोई पक्षी ला बंधन में मत रखो। अपन स्वार्थ के नाम लेके कुकुर ला पोसत हन, चिरई चुरगुन ला रखे हन, कबूतर रखे हन, खरगोश रखे हन, कछुआ रखे हन, लक्ष्मी आही कहिके कतका श्राप मिलही, तेला कुटुंब परिवार भोगही, तब जानही। जय हो। अरे जेला रखना हे तेला रखा नहीं ददा हो, गाय गरुवा ला तो कोठा बना के रखत नहीं, हाँ, कुकुर के मुड़ चाटत। कृष्ण भगवान कहते हैं, अर्जुन, अउ एला नइ जानय गजा मोर रतिहा के झगड़ा। एला नइ जानय गजा मोर रतिहा के झगड़ा ला नइ जानय। एला नइ जानय गजा मोर रतिहा के झगड़ा ला नइ जानय। ओए, ओए। जय हो। चलो पियावा। कोन कोन नइ पाए हे, चलो धरा, धरा, धरा। कहे अर्जुन, क्या बात है? ये तो त्रेता युग की बात है और द्वापर युग में तो कहे कन्हैया, अउ कुछ बाँचे हे द्वापर मा? हम तो खुदे खड़े हन द्वापर मा। तो कहे, हे पार्थ, द्वापर युग की कथा में याद रखना, जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। अवतार लेता हूँ। त ये बात ला सुन के नारद जी कहे, नारायण नारायण। कहे, करिया बिलवा कलुठवा रउता खानदान के दूध दही ला खा के मस्ती आवत। हाँ। ले तो काय कहाथस, फेर दोबारा बोला। तो कहे, अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। नारद जी कथे, रा तो रा तो रा, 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 रा। कोन नारी पर अत्याचार होहे? तो कहे, देवी द्रौपदी के प्रति अत्याचार हुआ। तो कहे, अच्छा, वही द्रौपदी जो एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, पांच पांच पति वाली है। जय हो। तो कहे, हाँ, तभी तो पंचकन्या में सती नाम की गिनती आती है। तो कहे, देखा, आजकल के नारी झन बिगाड़िहा ना। कई झन मन कहि डरिन मोला, दीदी, हाँ, वो द्रौपदी ला कइसे सती कथे? हमर ससुर बेटा कहत रहे, कइसे? वो दिन पंडवानी में कहत रहे, पंचकन्या में अहिल्या, तारा, कुंती, मंदोदरी और द्रौपदी। जय हो। अउ द्रौपदी के पांच झन पति कथस, ओइसने नारी मन सती होथे। कइसे? नइ समझाथस गोठ ला? आय ना? तो कहे, जब जब नारी पर अत्याचार होता है तो मैं अवतार लेता हूँ। काबर? काबर? द्रौपदी के चुंदी ला झींकिस हे अउ ओढ़नी ला खींचिस हे, तो महाभारत करे कन्हैया, ओह पांच झन वाले पति तब बन गे। तोर बहिनी के द्रौपदी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। अउ कहिथस कि नारी पर अत्याचार होगा तो अवतार लूंगा। अब के नारी पर अत्याचार शुरू कर दिन दादा। जय हो। कइसे? तो कइसे, कइसे? तो कहिस, द्रौपदी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। अउ आजकल के वही नारी ह चुंदी ला कटवावत हे। ये दे, अब मैं कटवा नइ हों दाई, बुलबुल झन कहिहा मोला ओ। ये जटा जूट अतके भर हवय खरा ना। अब वो जान रहिस मोर फैशन ला, लिपस्टिक ला जब मैचिंग म लगाथे त चुंदी ला कइसे नहीं रे? ए ओखरे दे दाई, आय ना। त आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जावत हे। जावत हे, टूरी मन ह आवत हे कि नइ आवत हे, तेला दाई ददा गम नइ पावत हे। अउ एला नइ जानय गजा मोर रतिहा के झगड़ा। एला नइ जानय गजा मोर रतिहा के झगड़ा ला नइ जानय। एला नइ जानय गजा मोर रतिहा के झगड़ा ला नइ जानय। जय हो। तैं तो कहत रहे करिया कि जब जब नारी पर अत्याचार होगा तो अवतार लूंगा। काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, तो महाभारत करे। अउ आने वाले भविष्य म टूरी मन चुंदी ला कटवाही अउ ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जाही। जाही, आही कि नइ आही, तेला दाई ददा गम नहीं पाही। तो कहे नारद जी, याद रखना, जो हो रहा है, अच्छा हो रहा है। जो होगा, अच्छा होगा। और जो होने वाला है, बहुत अच्छा होगा। नारद जी कथे, अच्छा, ले तो एक बार अउ बोल, कहा का कहत तेला? तो कहे नारद जी, जो हो रहा है, अच्छा हो रहा है। जो होगा, अच्छा होगा। और जो होने वाला है, बहुत अच्छा होगा। नारद जी कहिसे, जेन दिन तोर बहिनी के लुगरा तिराथे, ओ दिन तो बने हो रहा था का? जेन दिन तोर बहिनी के लुगरा ह तिरा रहा था, वहू दिन तो ठीक हो रहा था, काबर बीच में झपाए गे रहे हो? माँ, धरा रा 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 रा। साड़ी के ऊपर साड़ी। बच्चों, तोर बहिनी कहा कृष्णा। हे, कहना और करना अंतर हे कल्लू। कहे तैं कहत हस ना गीता मा, ये गीता के सुनने वाला सब मिलही, मगर करने वाला कोई नहीं मिले। अभी किशोरी दीदी हा अतका सुंदर शिव पुराण कहे हे, ओला सब सुनत तो हवय सही। कई झन लइका मन गांजा पियथे, दीदी कहिसे का कथे, शंकर भगवान गांजा पीते हैं, शंकर भगवान उज्जैन में ओ थोकन चेपटी लगाते हैं। त यहू नहीं बताइस होही टंकी ल धरे दुनिया के हौला ल घला बोले रहता है कोठा। वो तो कैलाश म चढ़े, तुमन छानहीच म चढ़े रहता दिन भर कथों मैं। आ वो ह तो जग के कल्याण खातिर जहर ला पी ले रिसे, तुमन काबर पट ले नहीं पिया कथों मैं। जय हो। हैं? ओखर बर नहीं, ओ मन करे त चमत्कार, हम करे ते अत्याचार। एला नहीं जाने हो, एला नहीं जाने। एला नहीं जाने हो, एला नहीं जाने। काला काला नहीं जाने हो, एला नहीं जाने। एला नहीं जाने हो, एला नहीं जाने। तो कहे अर्जुन, ये द्वापर युग की कहानी है, याद रखना, मर्यादा का नाम नारी है। मर्यादा के नाम नारी है। मैं कौन सा श्रृंगार में हूँ? सुकुरदुम। 16 सिंगार। कौन सा सिंगार? अउ तुंहर तो चारे सिंगार म अकबकाय होहा कथों मैं। हैं? आई सोलहो सिंगार करे महामाया। देखे रतनपुर के महामाया दाई हा अइसे गोड़ ला टांगे हे, है ना? अइसने गोड़ ला टांगे हे। हरैया, ककनी, टोड़ा, सुर्रा, करधन अउ करन फूल पहिरे हे, है ना? हाँ। ये हमर बिलासा सिंगार ए बहिनी, हैं? त याद रखना कि नारी मन हा मर्यादा के नारी आ। त बहिनी हो, तुही मन टी शर्ट ला पहिन ले हा, तुही मन फुल पैंट ला पहिन ले हा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा पहिन के थोरी किंदरही। जय हो। त बहिनी, नारी के परिचय देवा, है ना? आजकल के बेटी ला इतना भी मत पढ़ाओ जो संस्कार और संस्कृति को भूल जाए। जोरदार ताली बजा हो, सुकुरदुम हो जाता हो, है ना? तुमन देवी या बहिनी, तो छत्तीसगढ़ म रहिथा, अपन परंपरा और नियम ला मत तोड़िहा। काबर? तुहरे से संसार के पहचान ही। यहीं पर कथा को विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, तोर नैना मा जादू लगे कन्हैया। ओखर बेंजो मा जादू, हारमोनियम मा जादू, तबला मा जादू, ढोलक मा जादू, ओखर पेड मा जादू, ओखर कैमरा मा जादू, सुनैया मा जादू लगे कन्हैया। वृंदावन बिहारी लाल की। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। हाँ, कुछ संप्रेम बनाए हैं। आप हैं सावित्री यादव भिलाई वाले की तरफ से 501 रुपये संप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। हाँ। रामलला के स्थापना के उपलक्ष्य में गुप्त दान 501 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। त बहिनी हो, काखर काखर शादी होय, हाथ उठावा। छोकरो पिला मन ला कहत। आय? काखर काखर, सब कुंवारी कुंवारा बइठे हव, सोझेच मांग ला भरे हव। आय? पति के प्रकार के होथे वा? बहिनी हो, के झन पति होथे नारी मन के? एके झन? तीन झन कथे। तीन झन कथे। अपने का समझ रखे हे। के झन पति होथे नारी मन के बहिनी? दू ठन। हाँ, ये देखे, त पहिली पति पर्सनली पति। जय हो। ओ मोर यूट्यूब ला देखे हे ना, श्री माया पंडवानी दूजन बाई ला। आय? वही म सब उत्तर देवत हा, मैं जानत हूँ। आय? तो पहिली पति पर्सनली पति। पति का मतलब होता है पद, जिससे हमको हर सुख सुविधा प्राप्त हो, उसे पति कहते हैं। साड़ी मंगवाहा, पति लाही, लिपस्टिक मंगवाहा, परोसी लाही, त गारी नहीं खाही? आय? तब पति का मतलब होता है, जब पिता के घर से आती है पति के यहाँ, तो उसी से वो अपना हर प्राप्त करती है। काबर? पति का मतलब होता है पद। घर बनवाना है तो पति बनाही, अउ रोड ला बनवाना है तोरे पति बनवाही, ओला तो राष्ट्रपति ह बनवाही। जय हो। त दू झन पति नहीं हो गयो? ताली बजा दे दादा। तुहर के झन पति हे? के झन होगे पति? द्रौपदी मुर्मू ला का कथा कथव? मौसी कथव? तुहर कोई भरोसा नहीं हे, सासो कहि देत होहा, हमर चलही देश ह कहिके, हाँ, राशन कार्ड म नाम होही कहिके। ओखर गला ल मसक देबे का टूरी? सोच बाय सुने, ओ झूलथे। झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, झुमर गे रे, गोलिया आमा के डार। ओए, झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, झुमर गे रे, गोलिया आमा के डार। झुमर गे, झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, गोलिया आमा के डार। ओए, झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, झुमर गे रे, गोलिया आमा के डार। आमा के डार म जी, आमा के डार। ओए, आमा के डार म जी, आमा के डार। ओए, आमा के डार म जी, आमा के डार। आमा के डार म जी, आमा के डार। आवाज फबत हे ओ। रोज प्रोग्राम देथन बहिनी, नइ सकत हंव। तभो ले देख ले, ओ टूरी ह ओरमाथे ओखर गला म ओ। झुमर गे, झुमर गे, झुमर गे वो, झुमर गे वो, कोयलिया आमा के डार। ओए, झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, झुमर गे रे, कोयलिया आमा के डार। जान दे। ओए, ओए, ओए। जोर से ताली। ओए, ओए। हाथ उठा के ताली। अउ चॉकलेट खाना हे तो बजाओ ताली। का बोली बोले मोर कारी कोयलिया। का बोली बोले मोर कारी कोयलिया। का बोली बोले मोर पड़की परेवा। का बोली बोले मोर कारी कोयलिया। हापा के झन गिरिहा टूरा हो। ओहरे, ये मला का बतावे। बधाई लुटावत हे आज। हाँ। हाँ, रामलला विराजे हे त। ये दादा, आओ जोरदार हाथ उठा के ताली बजा। झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, झुमर गे रे, कोयलिया आमा के डार। ओए, झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, झुमर गे रे, कोयलिया आमा के डार मा। झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, झुमर गे रे, कोयलिया आमा के डार। ओए, झुमर गे, झुमर गे, झुमर गे रे, झुमर गे रे, कोयलिया आमा के डार मा। जय हो। चला ना घर, तू बतावत हे तुमन ला, कहे दू झन पति वाले मन। अब मैं ह कहूँ फबही, तुमन कहे दू झन पति हो। हैं? तीन झन पति कहि देवा ना। तीन, पांच झन? तीन झन पति कहि देवा ना। एक ठन ला अपन पर्सनली पति। अरे घर बनवाना हे तो अपन पति ला कहो, पर्सनली पति ला। रोड ला बनवाना हे, ओवर ब्रिज ला बनवाना हे, तोर पति बनाही कि राष्ट्रपति बनाही? वो राष्ट्रपति बनाही, है ना? अउ जीव ला बचाना हे तो जगतपति। बोल दे जगदीश्वर महाराज की। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय। सत्य विधि मिलहु दयामय। मैं तुम्हें को कुमति। ओम जय जगदीश हरे। बोल दे जगतपति भगवान की जय। सोच बाई बता, के झन पति हे तुंहर? हे परमात्मा, इखर कभी संकट म काम झन देबे। द्रौपदी को कहा गया, ऐ पंचाली, दुशासन दुर्योधन दोनों भाई मिलके उस नारी का अपमान किए। कहे पंचाली, एक पति नहीं, दो पति नहीं, एक झन पति वाले मन के कतका पावर हे, हैं? एक झन पति वाले मन के कतके पावर हे। यहू पति मन कम नहीं हे, गति करत हे। इखर भोरहा म झन रहिहा, जब तक मांग ला नहीं भरे, हर मांग ला पूरा करही। मोबाइल नंबर ले ले रही शादी के पहिली। कहाँ जाओगे? कानन पेंडारी। तोर चाल ला जनवावत हे। और कहाँ जाओगी? स्मृति वन। और कहाँ जाओगी? Company garden. वो सब डहर पकड़ा हे ना तक। क्या खाओगे? मोमोज। तारो चिरई अंडा पॉक ले निकल। और क्या खाओगी? चाउमीन। Chowmein, chowmein. काय कथे गेंगरवा कथे तेला? Chowmein. Oh, what nonsense, my food. बहिनी, हमर छत्तीसगढ़ के खा ले रे गुपचुप मजेदार, खा ले रे गुपचुप मजेदार। गा ले रे राम भजन ला, गा ले रे। कोन कोन गुपचुप खाए हा? सब लइका होय के पहिली खाए हो हा? कि पहिली खा डरथा का हो? त आय बाय होथे वो सब हा। गा ले रे सिया राम भजन, गा ले रे भगवान भजन। ओए! गा ले रे सिया राम भजन ला, गा ले रे भगवान भजन ला। जेन एला गाही, अड़बड़ सुख पाही। जेन एला गाही देवा, ओही तोला पाही। जेन एला गाही देवा, ओही तोला पाही। जेन एला गाही देवा, ओही तोला पाही। तर जाही भवसागर ले पार। ओए! गा ले, ओए! गा ले रे सिया राम भजन ला। ओए! गा ले रे भगवान भजन ला। ओए! गा ले रे सिया राम भजन ला। गा ले रे भगवान भजन ला। जय हो। गा ले रे सिया राम भजन ला, गा ले तैं भगवान भजन। जाना क्यों घबराना, एक दिन वही डहर हे जाना। भगवान पूछही, मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? मैं क्या करूं? मैंने वेद बनाया, मैंने पुराण बनाया, तेरा समझ नहीं आया तो मैं क्या करूं? मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? मैंने दिन बनाया, मैंने रात बनाया, नाइट ड्यूटी करत रहता, तुझे रहने नहीं आया तो मैं क्या करूं? मैंने पाप बनाया, मैंने पुण्य बनाया, तुझे कर्म करने नहीं आया तो मैं क्या करूं? मैंने मानुष तन तुमको हीरा दिया, तूने यूं ही गंवाया तो मैं क्या करूं? कइसे? का कहिके तैं आए जगत मा, का कहिके तैं जाए? का कहिके तैं आए जगत मा, कामा तैं भुलाए? राम भजन लगाहूं कहिके ये दुनिया मा आए। राम भजन लगाहूं कहिके ये दुनिया मा आए। ये दुनिया मा आके बेटा माया मा भुलाए। ये दुनिया मा आके मनवा माया मा भुलाए। जेन एला गाही, अच्छा। अड़बड़ सुख पाही। जेन एला गाही, अड़बड़ सुख पाही। जेन एला गाही देवा, वोही तोला पाही। जेन एला गाही देवा, वोही तोला पाही। तर जाही भवसागर ले पार। ओए, ओए, ओए। गा ले रे सिया राम भजन। ओए, ओए, ओए। गा ले रे भगवान भजन। ओए, गा ले रे सिया राम भजन ला, गा ले रे भगवान भजन ला। जय हो। हाय, हाय, हाय। बहिनी, ताली ला म्यूजिक में बजाहा, बस मैं 10 मिनट अउ गाहूं। का कहिके तैं आए जगत मा, का लेके तैं का लेके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे। रा, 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 रा। I am sorry, mistake होथे गाए बर ओ मोला ओ। अब सियान आदमी बहिनी, 40-42 के होगे, नहीं होगे? पढ़ेस मोर संग मा, हाँ कथा तो। ए पढ़े महाराज, हैं? मोर अतका पढ़े होही कथों मैं। कतका पढ़े? कोन ला कथों, तोला कथों? तोला कथों। ओ अपन जमाना के वैजयंती माला हे। अब मैं तो श्रीदेवी, अब देख ले, अब मोला तैयारी नहीं। फुर्तीला वही कूदथे, नाचथे वो। एक झन श्रीदेवी मरे, दूसरइया थोड़ी मरे। आय ना, त मैं कतका पढ़े कथस? कतका पढ़े? कौन सा सन चलत? 2024। ओतके कन पढ़े हँव दादा। 24? हाँ, त? कइसे पढ़े 24 ला? हाथ गोड़ लमा के पढ़े हँव। भाग खाक पढ़े हँव। कई दिन ले स्कूल ले भाग भाग के पढ़े हँव। सूत देवन पढ़े हँव। पेट पिरावथे वो, पेट पिरावथे ना, पेट पिरावथे, पेट पिरावथे वो, पेट पिरावथे। एमा करंट थोड़ी हे कथों। चटकिस त मुँह कथों। कई ठन लिपस्टिक मोर ओही म मिझल गे। ओ, एला कार्निस ला झन देबे ना, माइक ला ओला। अब जूठा के थोड़ी नहीं बिचारा मन। फेर महाराज मन गावत हे त नहीं। त बहिनी, महाराज मन का कथे? का कथे? सबे महाराज ला नहीं कहा रे भाई। हाँ, कहइया मन ला कहत। खींचे के मंत्र। हैं? कई झन हमर महाराज मन तो देवत हे बिचारा मन, कोन कोन लेगा चंदा आ जाना कहत हे, तोला चंदेच म 35 डिसमिल देवा, हाँ कह। हमर शिव भैया कहि दिस, कैलाश भैया नहीं कही, हाँ। कोन कोन चंदा मांगे हे आ जा, हाँ। अउ राकेट म भेजवाए रहे 35 डिसमिल खरीद डरे हो। जय हो। तुम्हारा चंदा मांगे नहीं पड़े, तुम्हारा चंदेच म भेज दियो। जय हो। है ना? त बहिनी, कई झन मन महाराज मन कथे का, क्या लेके तैं आए जगत मा, क्या लेके तैं जाए? का लेके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे? का लेके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे? ओए, का लेके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे? का लेके तैं जाबे रे बेटा, का लेके तैं जाबे? का लेके तैं जाबे? का लेके तैं जाबे? कहिथे ना महाराज मन, ए खींचे के तरीका हे, मंत्र असलियत में क्या लेके जाओगे? जना मना सबे दान दक्षिणा वही धराओगे। हैं? क्या लेके आए जगत में, क्या लेके जाओगे? तो मैं कई झन ला कथंव, तुमन टेंट ला घलाव लात हो ना महाराज, माइको धर के लात हो हा। ओखरे बर तो मांगथन ता, अपन बर थोड़ी मांगथन। महाराज ये बहिनी चिढ़त हे। इहे तो लंकापति रावण के आय दादा। देख तो हमर बहिनी हा पैसा दे ला आत का महाराज? ले ना जाते। हैं? आवत हे का वो? नहीं देहा त बोलवा देहा जा बहिनी। काबर? तुहरे मुंह ला देख के आय। है ना? काबर हरियर हरियर देथा त मनो हा हरियर रथे। अउ नहीं देवा सूखा त परिया हा सूखा। मुट्ठी बांध के आए जगत मा हाथ पसारे जाए। मुट्ठी बांध के आए जगत मा हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए जगत मा हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए जगत मा हाथ पसारे जाबे। हाथ पसारे जाबे। ए, पसारे जाबे रे मनवा, हाथ पसारे जाबे। हाथ पसारे जाबे रे मनवा, हाथ पसारे जाबे। ए, हाथ पसारे जाबे रे मनवा, हाथ पसारे जाबे। उलट डरिस काय पैसा ला हो। बहुत सुंदर। लक्ष्मी के मोर बर स्वागत करिस बहिनी, ताली बजावा एखर मन बर। हे परमात्मा, एमन पैसा नो हे महाराज। काय? बिनबे झन कथों मैं हो। अपन बहिनी ल कहे हंव बिन लेबे कहिके। कोन? कलाकार ला कलाकार समझथे। हाँ। अरे हव जी, हव जी का, हव जी कथस कि भौजी कथस, नहीं समझा। है ना? त बहिनी हो, ये संसार है, है ना? ये संसार में रहना है तो अपने संस्कार को बताना है। पहिली के डूही डौकी मन आवय त अतका मुंह ला ढांके रख, खंभा म झपउल। अउ आपके मन? थोड़ा दिन होथे त अतका, एक ठन लइका होही त अतका, अउ पढ़े लगे त कोई मतलबेच नहीं है घाटा। त एहू टूरा मन वही बताए ना, मांग ला जब तक नहीं भरे रहे त हर मांग ला पूरा करथे, अउ मांग ला भरी तहाँ चांटा। येला नइ जाने गजमो रतिया के झगड़ा, नइ जाने। येला नइ जाने गजमो रतिया के झगड़ा ला नइ जाने। येला नइ जाने गजमो रतिया के झगड़ा ला नइ जाने। हो। जय हो। त बहिनी, यही में ले कथा ला विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत। जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ मन तो आवत हे काय हो? Hello, hello. अब तो अब हमन ला अच्छा, अच्छा, दीदी। Hello, hello. Dileshwar, hello, hello. एक बार किशोरी दीदी के लिए जोरदार ताली, स्वागत करेंगे। सिया राम, राम, राम। बोल किशोरी महारानी की जय। सिया राम, राम, सार्थ हो जाओ। राम, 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 सिया राम, राम। थोड़ा सा वॉल्यूम उठा ले। राम, राम। श्री सीताराम राधे। अभी कथा ल विश्राम नहीं करना तो किशोरी जी के आगमन हो तो शुरू होही। एक बार किशोरी जी बर जोरदार ताली बजा दो आप सब। हाँ, अब हाँ, किशोरी जी आई है, अब तो खूब कथा का आनंद वो भी लेंगी, खूब यूट्यूब में उनको सुनते भी हैं। जब हम लोग बनारस गए थे बिलासपुर से, बिलासपुर से बनारस जब हम लोग गए थे, तो पूरे बिलासपुर से निकलते तक, बिलासपुर से जब यहाँ ने सेल्फ गाड़ी का शुरू किए गाड़ी, तो यहाँ से आपकी वो कार्यक्रम सीपत वाला पूरा रूपरेखा देखते, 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 देखते और सब कार्यक्रम को देखते, देखते पूरा बनारस तक गए हैं। तो वो किशोरी जी, मैं और हमारी फैमिली और थी, तो खूब खूब आप आनंद लीजिए। हाँ, वो कब तक करना है वो करेंगे, उनका टेंशन मत लीजिए। हाँ, और थोड़ा थोड़ा दान दक्षिणा घड़े करे करो। एमन ला देखथे त कलाकार मन के चार्जिंग अउ बाढ़थे। हाँ, ठीक। तो आइए, जोरदार ताली बजा लीजिए खूब खूब। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। देखे कैलाश भैया के दिमाग ला। देखत हंव। काबर? काबर? आई देखत हंव रस्ता। काकर रद्दा देखत हस? हैं? जेखर देखत हस, तेन तो आके बइठ गे। है ना? त देखव, अब हमर किशोरी दीदी आ गे। मैं बताए ना, किशोरी का मतलब होता है कन्हैया का स्वर है, राधा रानी के नामे जो है किशोरी। बोल दे किशोरी महारानी की जय हो। कृष्ण भगवान ला बुलाए बर, देखा हमर दाई बुलावत हे काय। हाँ, एको झन लइका मन चल दे करा। त कृष्ण भगवान ला बुलाए के खातिर एक कथे, किशोरी, तो कहे क्या? तो कहे एक काम करो। तो राधा रानी कथे क्या काम करना है? तो कथे काय झाड़ू पोछा करबो? त कथे नहीं वो, सभा मा बुलावा। कहाँ? कहाँ? बोल दे वृंदावन बिहारी लाल। तो श्रीमद् भागवत कोन कोन सुने, हाथ उठाओ। श्रीमद् भागवत की कथा कोन कोन सुने, हाथ उठाओ। सुने हैं? कृष्ण भगवान की कथा सुने हैं ना? बोल दे राधिका महारानी की जय। राधा के कै झन सखी होथे? कै झन सखी राधा के? कोन झन कथे? ले, राधा की सखी सात सखी है। ललिता, विशाखा, रंभा, चंद्रकला, रूप माधुरी, चंपकलता और मनोरमा। मनोरमा का मतलब होता है रमाने वाली और श्रीमद् भागवत के दसों स्कंद को जमाने वाली। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। भैया, एक कप चाय मंगाए दे तू, ये बेंजो वाला सो रहा है। ओला चाय में बोर दे कथंव मैं ओला। जय हो। डबल रोटी का फूल के रही। सोवत हे। अरे तोला नींदी आवय रे बेटा। त यहू टूरा कहाँ रे? हाँ, बहुत सुंदर आगू में बैठे, बढ़िया लागत दादा मोला। हाँ। त किशोरी जी को कहते हैं क्या? क्या? ए राधा। क्या बात है? ललिता, विशाखा, रंभा, चंद्रकला, रूप माधुरी, चंपकलता, मनोरमा कहती है। क्या? राधा। क्या बात है? एक काम करो ना। क्या तो बोला? कथे, अब बैठ तो गई हूँ, क्या काम जोंग रहे हो बताओ? जय हो। तो कहे, आप आ गए तो अच्छा लग रहा है, परंतु उसको भी बुला लो ना। क्या? तो किसको? चाय ला टार रहे हो? तो कहे, नहीं, जो दुनिया को चाहने वाला है उसको बुला। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। तो राधा जी के हाथ में अजी सुंदर फूल सफेद। सफेद। और सखियन पूछत श्याम से, प्रभु तुम काखर नाम। तो रूप की रानी रुक्मणी है, सत्य की देवी सत्यभामा। जय हो। जगत के दाई जामवंती हे, तो श्याम के प्रेम हे सामा। ओला राधा अच्छा जाने। तो राधा ने क्या किया? तो कहे, कृष्ण भगवान ला बुलाए बर हे राधा, त तोरेच पारी हे, कइसे बुलाबे ते तहीं जान। जय हो। त किशोरी महारानी, राधिका रानी, वृषभान की लली, राधा नी। बोलो राधिका रानी की। जय। हाँ, कुछ संप्रेम है। आप है परम सम्मानी अनिल भैया रतनपुर वाले की तरफ से 100 रुपए संप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। राधा ने किया, राधा ने किया, राधा ने किया, राधा ने। हाँ, किया राधा ने, कैसे राधा ने किया, राधा ने, कैसे राधा ने। राधा ने क्या किया? क्या किया? तोर घर झाड़ू पोछा। सुनबे सीधा गोठ ला। जय हो। चांटे लेवत हे गोठ ला, ओ मैं का हक खा गे बहिनी एखर नाम लेके। कहे नहीं पाओ क्या? सुनबे ता। ज्ञानी मारे ज्ञान से, ज्ञान से। अंग अंग भीग जाय। भीग जाय। अउ अड़हा मारे टेम्पा ले, अउ मुड़ कान फूट जाय। हमर जोड़ीच बना हे, काय करबे उसने कथे। राधा ने किया टेलीफोन। हेलो, हाँ, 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 हेलो। बोलो। कहाँ में हो? गार्डन में। कौन कौन? मैं और विशाखा। तोर दाई थोरी। राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो। हे, राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। हे, राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। कन्हैया बोले हेलो, हेलो, राधा भी बोले बोलो, बोलो। कन्हैया बोले हेलो, हेलो, राधा जी बोले बोलो, बोलो। राधा भी बोले हेलो, हेलो, कन्हैया बोले बोलो, बोलो। कन्हैया बोले हेलो, हेलो, राधा जी बोले बोलो। कृपया जिस व्यक्ति को फोन लगाए हो, वो शिव पुराण में व्यस्त बता। जय हो। राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो। हे, राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। हे, राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। जय हो। राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा। होय, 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 जय हो। राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? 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 नाम तेरा क्या है जी? नाम तेरा क्या है? नाम तेरा क्या है जी? नाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? जय हो। कृष्ण भगवान ह गोठ ला सुनिस त आँख लाल लाल हो गे। जय हो। गुस्सा के मारे कहे, मैं डॉक्टर रमन सिंह बोल रहा हूँ, क्या बात है बोलो। जय हो। हाँ, जौहर राउंड नंबर लग गया, क्या कहा था? विष्णु साय जी बोल रहा हूँ। विष्णु भगवान बोल रहे? विष्णु साय जी। आय ना, I am sorry uncle, दूसरे को लगा रही थी। तो कथे, हो सकता है कहीं आधार कार्ड बनवाना हो। राधा कथे, भाई धरे रहा तोर आधार कार्ड। कन्हैया, आधार कार्ड वही बनवाते हैं जो बिना आधार के रहते हैं। जय हो। हम तो केवल आप ही के आधारित है मोहन। जय हो। Oh, I see. I know, don't worry कहा थे। No possible. अच्छा, एक गोठिया, एक ठन बैठाओ, गोठ गोठिया। हो सकता है कहीं गरीबी रेखा बनवाना हो। I know. गरीबी रेखा म तोर आगी लगाए का। काबर? काबर? अरे भैया, 1 रुपया चउर ला किलो करे हा, ओ पिंटू पापा काम म नी जात। भगवान खाय ल देथे त काबर जाबो कमाए ला? ले। अउ सिलेंडर बांटत हे, ओहू सिलेंडर म रांधत हे, सीटी परत हे कुकर म, खवइया ल काय सीटी परत हे, गम नइ परत। ओइसनो बांटत हे कथे ओ कागज म ओ। अउ साइकिलो बांटत हे, कई झन मन सकला गिन ना साइकिल धर धर। हाँ, नइ पाए नइ ओ। अउ ये दुनिया ला बिगाड़े बर मोबाइलो बांटत हे कहा। लइका मन पढ़त हे, कहाँ पढ़त हे? अइसन लइका पढ़त हे, हैं? ओ दाई ददा ला पलट के नइ देखत हे, का संस्कार हे कहिके। अब अइसन पढ़त हे, एक गिलास पानी नइ अमरत हे। अउ ससुरार जाथे त कथे, "मम्मी, सास गले की फांस होती है।" ले, सास गले की फांस होती है, ऑपरेशन में ना निकले, धक्का मार के निकालो। नहीं, सास का मतलब होता है संस्कार देने वाली। वो जानथे बहुरिया के चाल ला। बड़ा लाड़ प्यार से पले होही मइके मा, दाई ददा मन एक गिलास पानी डूमे नइ दे होही, त बिचारी ह नाप के शक्कर ल देथे, काबर तोर ससुर ल शुगर हे। जय हो। जादा शक्कर ल ढारबे झन, त ओहू टूरी मन चुगली करत हे, हमर सास ह शक्कर ल नाप नाप के देवत हे। कोनो आए थे त हबरे नइ परय कहा। त यहू सास मन कम नइ हे, देखत हे टीवी लगा के कोकिला नाटक। दिया बाती ला देख देख के तो घर घर में आगी लगत हे सब झन। राशि, बहू मन ला देवा फांसी। सुधरत नइ हे रे। त देखा दुनिया ला कि अपन बेटी ला कहत हे, "हे शंकर भगवान, मोर बेटी हा जेन घर मा जाए त रानी बन जाए, अउ तोर बहू नौकरानी बनही, झाड़ू पोछा करही, ओहू तो ओखरो बेटी होही।" कृष्ण भगवान का तमाशा हे भाई दादा। हो सकता है स्मार्ट कार्ड बनवाना हो। जय हो। राधा कहती, "कन्हैया, स्मार्ट कार्ड वही बनवाते हैं जो ब्यूटी पार्लर जाते हैं।" जय हो। हम तो शुरू से आखिरी तक स्मार्ट बैठे हैं। किशोरी दीदी कस। हाँ। हैं? तो हम भगवान के प्रेमी हैं कन्हैया, तोर जैसे करिया कलुठवा नहीं है कहा। जय हो। कृष्ण भगवान कहते हैं, "काले हैं तो क्या हुआ? दिल वाले हैं।" कृष्ण भगवान कथे, "कहाँ डहर ले बोल रहे हो?" तो कथे, "महिला मंडली पंडवानी गा रही है।" कौन? श्री माया पंडवानी दूजन बाई। जय हो। अउ दू झन के बाई झन कहिहा, दूजन बाई मैं। हाँ, मैं तो कई झन मन दू झन के बाई कारे कहत हे। आगू पाछू किंदरत हे, एमा तो कई झन हे दादा, है ना? त बहिनी हो, मोर नाव दूजन बाई हे। कृष्ण भगवान कथे का? का? कृष्णा कन्हैया मेरा नाम, कन्हैया बोले हालो। हाँ, कृष्णा कन्हैया मेरा नाम, कन्हैया बोले हालो। राधा ने पूछा देवा, धाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा, धाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा। ओए, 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 जय हो। आवा रे ससुर बेटा मन, आवा रे। इधर आवा। भीड़ मत रहा बेटा हो। बैठ जाओ, बैठ जाओ। तोर मौसी दाई मन तो आया है। राधा ने पूछा देवा, धाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा, धाम तेरा क्या है? धाम तेरा क्या है जी, धाम तेरा क्या है? धाम तेरा क्या है जी, धाम तेरा क्या है? धाम तेरा क्या है जी, धाम धाम तेरा क्या है जी, धाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा, धाम तेरा क्या है? कृष्ण भगवान कथे, घाम ला पूछत हे काय रे? राधा कहती है, धाम, धाम यानी एड्रेस और पता पूछ रही हूँ, कहाँ है? तो कहते, अच्छा राधा, इसलिए मेरे प्रेम मोहब्बत में हो गई आधा। जय हो। अरे, सारा संसार जानते हैं क्या? कि श्रीमद् भागवत के दसों स्कंद में दिया गया है। क्या? मेरे मामा कंस मेरी माता देवकी को बहुत प्रेम करते थे। बंद करो तमाशा को, कहो। राधा, मेरे मामा मेरी माता देवकी को बहुत प्रेम करते थे, मगर को जन तीजा के दिन काबर झगड़ा होइस, लइका तो ममा गांव में हे, मगर छट्ठी ला आने जगह मना डरे। जय हो। इसलिए मेरा पता है दो है क्या? क्या? मथुरा या वृंदावन धाम, कन्हैया बोले हाँ। ओए, मथुरा या वृंदावन। कृष्ण भगवान कथे, सहीच ए वो, एखरे बर तोर चाल ल मैं जानंव। अरे जब 16,108 बना डरे, त तोला बनाए बर कोई इंकार नइ रहिसे, मगर ए बुजुर बुजुर के नांव लेके नइ बनाए। जय हो। ओ प्रेमे करइया मन जानथे, जेमन मोबाइल धरे रथे तेने मन। जय हो। खावत, पियत, उठत, बइठत, धाय ऊपर, धाय नीचे, धाय ऊपर, धाय नीचे। घर म टावर नइ लगे त बाहिर म जाथे, टावर नइ हे ना दादी। जय हो। ओकर टावर म पूरा पावर घटत हे। त कृष्ण भगवान को कहे कि काम क्या है? कृष्ण भगवान मुस्कुरा के कहिथे का? का? अगर मैं ठाकुर रहता, मैं ठाकुर रहता, तो डॉक्टर रमन सिंह के बगल में कुर्सी रहता? जय हो। नहीं रहितिस ओ। आय ना, अगर मैं बाम्हन रहता, तो 5 बजे मंदिर में घंटी हलाते बैठे रहता। जय हो। तन मन धन भले झन दे, मगर लबारी ओला मारत रह जिंदगी भर। भगवानो समझ जथे, अपन बाई ल चेतात रथे, देख तो रे का कहत हे तेला। त भई गे, तन मन ल कहत हे, धन ल सेखी म दिही तोला दिही त घला। जय हो। हैं? तो दान दिए दान ना घटे। देवत हे एको झन? सुक्खा पर गे मोर मुंह। हैं? दिही, काबर? हमर महिला मंडली बिचारी मन नइ लाए होही ना, टेटिया म नइ लाए हन बहिनी। नहीं तो टेटिया म डरवा देतेन हमन। ओहू भुला गे वो। आय ना? त कृष्ण भगवान कहे, अगर मैं ब्राह्मण रहता, तो 5 बजे घंटी हलाते बैठे रहता। जय हो। अगर बनिया रहता, तो गोल बाजार में पुस्तक का दुकान रहता। जय हो। हमर राउत के जात अन दादा। राउत मन के का काम? का काम? हो, हो, त, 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 लाली चितकबरी, हो, हो, रह, रह। देखत ह, देखत ह, चटर, चटर, रह। ए दे। कहे राधा, हम यादव कुल में हमारा पालन पोषण हुआ है। जय हो। तो मैं गैया चराता हूँ, माखन मिश्री खाता हूँ और उसे पचाने के लिए और तुम्हें रिझाने और बुलाने के लिए बंसी बजाता हूँ। जय हो। कन्हैया कहे, अच्छा, गइये भला तो चरावत हस, अउ तोरे लइका मन आजकल कुकुर चरावत हे। जय हो। गइया ला तो संभाले नइ सकय। अउ कई झन मन कथे का? का? गऊ हमारी माता है। मोरे भर दाई, तुहन गऊ हमारी माता है। जो जो गऊ को मानते हैं बिल्कुल कहेंगे, बाकी को तो मैं नहीं कह सकती। गऊ हमारी माता है। गऊ हमारी माता है। ओ टूरा मन के चाची है तुहर मन के। जोर से कहो ताकि पंडाल से बाहर जाए। गऊ हमारी, गऊ हमारी, बैला हमारे पापा है। हाँ हो, होबो करही। त गऊ ला माता कथे त बैला काय? हाँ। फूफा है? हाँ, कुछ समय में है। राहुल पटेल, राजेश पटेल, अमरीश पटेल, मनीष पटेल के तरफ से 111 रुपए से पेमेंट। बोलो कि श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। गऊ हमारी माता है। हो गे खर पापा के नाम सुनिस त नइ जचिस का ए मन ला? गऊ हमारी माता है। बैला हमारे पापा है। भैंसा तुम्हारे चाचा है। अब भैंसी ह तोर चाची हे, आय होही, ओहू ह कोनो बइठे होही। हर हो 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 रागी के चाची हो हो हो। कतका सुंदर हमर भारत देश हे बहिनी, जेन गाय गरुवा ला रिश्ता नाता बनाथे। आजकल इंसान गऊ माता के प्रचार अतका कन करही, अपन माँ के कभी पाँव नइ परय। अउ नवरात्रि उपास रथे, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। महामाया कथे, "आ दू लात झाड़ इहाँ इधर ले।" अपन दाई के गोड़ म तेल लगाए बर नइ हे, अउ एती मोर जोत के तेल जलवाए हे। तोर आगी ल बारव तेन ह। अउ कई झन मन कथे, "हमन साते के जाबो, तहाँ सिंगार ल चढ़ाबो।" ओ महाराज मन धुरिहा ल भगवा देथे, "ए, मत छूना, चलो उधर, उधर।" अउ कइसना सिंगार? कइसना? जेला अपने नइ करे सकय। कइसना सिंगार? कतकी बड़ टुकनी म 51 रुपया वाले फूटा आईना महाराज, ओखरे आँखी ह फूट जही, नइ दिखत हे। जय हो। अतकी बा टिकली, को जान दाई चटकही नहीं चटकही, पाट ले गिरा दे। अतकी बड़ कंघी, नकटा चूड़ी चढ़ात हे। हे परमात्मा, ऐसे आपके सम्मान करने वाले भक्त दुखी है। अउ जावा दुख। जय हो। अब महाराजिन ल कथा, महाराज मन बड़े आदमी हे, सिंगार ला देबे त नहीं झोंके, झोंकही ओइसना ला। चल तो अपन बहुरिया ल ओइसने पहिना, हैं? ले जाबे तोर बेटा बर फलदान म ओइसने सिंगार ला धर। अरे भैया, सोचा जब तुंहर दू ठिन हाथ हे, दू दू दर्जन चूड़ी पहिनत हन बहिनी हो, ओ रतनपुर के महामाया कतका हाथ हे बताओ? नौ एकम नौ, नौ दूनी 18। 18 भुजा म कै दर्जन चूड़ी पहिनत होही, पहिराए हो? इसलिए किसी का अपमान मत करो। भगवती कहती है, पहले मुझको जानो, उसके बाद मानो। और जानते नहीं हो तो मानने का कोई अधिकार नहीं। जय हो। त यहू छत्तीसगढ़ के मन कम नहीं हे। कैसे? आय नांग पूजे नहीं, भिंभोरा पूजे जाय। अउ सहीच के सांप निकल गे त लाठी ला। ओ टीना के सांप ह दूध पियत हे त ओ दूध के किलो ह दीदी 100 रुपया हो गे रहय। हमन लाल चाय पीना शुरू कर दे, नहीं महाराज? हाँ जी। 100 रुपया किलो हो गे, सुनत हव तो। ओ टीना के सांप दूध पीसे, त ओ दूध बेचइया वाले मन 100 रुपया किलो देवय। हमन लाल चाय पियन बहिनी, का करबे? त वो बइला ह पिए शुरू कर दिस, त वो गेंगरवा ह शुरू कर दिस। मैं ये काय धरनी धर दिस रे, पूरा कुल परिवार। ओ बिच्छी, बिच्छी मार दिस वो, बिच्छी मार दिस वो। नहीं हे कोनो छुटइया। बिच्छी मार दिस वो, बिच्छी मार दिस वो। कोनो नहीं हे छुटइया। तो बहिनी हो, एखर मतलब ये नहीं है कि शंकर भगवान के गहना गुरिया सांप बिच्छू हे त ओला सुंदर रखिया। सांप केवल दो ही चीज का रक्षा करता है, सुंदर तन और बहुत सारा धन। सुंदर तन किसका? शंकर जी की। बोल दे शंकर भगवान की जय। शंकर भगवान इतना सुंदर है, कर्पूर गौरम, ओखर ले गोरिया मैं लगाए हंव पाउडर तेनो में नहीं हूँ। जय हो। है ना? सत्यम शिवम सुंदरम। सुंदरम। त तो पार्वती ह जय जनम लेवय तय जनम ओहीच ला गोसइया पावंव कथा, है ना? त अतका सुंदर भगवान शंकर जी रिसे, त सांप ओखर रक्षा करे, सुंदर तन और बहुत सारा धन। काखर हे? काखर? जय लक्ष्मी रमणा। लक्ष्मी काखर बाई ए? काखर बाई ए? विष्णु भगवान की। अब विष्णु भगवान ला कथे का? का? दुनिया है मेरे पीछे, अच्छा। लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। कलयुग में हो गई बदनाम। हाय हाय विष्णु भगवान। दुनिया है तेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। कलयुग में हो गई बदनाम। हाय हाय विष्णु भगवान। हाय हाय विष्णु भगवान। तो राधा जी समझ गे कन्हैया, इसलिए संसार आज सर्वनाश का कारण हुआ। गौ माता को पालने पोसने में और रखने में कहते हैं बसाते हैं, और कुकुर के हवा बम्हाते हैं कथा। तो जिस दिन से कन्हैया ने गैया चराना छोड़ दिया, उस दिन से मनखे लोग कुकुर चरा रहे हैं। आ बेटा टॉमी, कई झन के कुकुर के नाम शंभू धरे रथे हो, कई झन मन सोनू धरे रथे। हे दादा, मोर ससुर बेटा के सोनू नाम है ना। त बहिनी हो, कुकुर ला चराहा त कुकुर कस माई पीला हाव हाव नहीं करिहा। अरे गैया को चराओ, काबर? काबर? गैया चराना मेरा काम। राधा, इस संसार को मैंने समझाने के लिए ना जाने कितने लीलाएं की, परंतु ये कथा ला सुने मा आदमी तरय नहीं, उल्टा मरथे। काबर? काबर बर अउ पीपर ला झन पूछ, वो किशोरी दीदी बतावत रथे सब। कैसे? एको दिन आए सुने ला। हाँ, सुने हैं यूट्यूब में। त तोरो बाई के यूट्यूब में नहीं सुन ली? सुनत ही त तबे तोर बुला हे। हैं? त कथे बहिनी का? का? कहे कन्हैया, मुझे इस बात की दुख है कि संसार में गैया को तो छोड़ दिए, गैया को छोड़ दिए, कुत्ता चरा रहे हैं। अरे भाई बताओ, कहत हे, एक काम करो, देरी हो रहा है यार, कहाँ और कहाँ हो, कैसे हो, क्या बताओ। तो कहे का, गैया चराना मेरा काम, कन्हैया बोले हाँ। ओए, गैया चराना राधा काम, कन्हैया बोले हालो, हालो। बंसी बजाना मेरा काम, कन्हैया बोले हालो, हालो। ओए, बंसी बजाना राधा काम, कन्हैया बोले हालो, हालो। जय हो। ध्यान चढ़ावो। जेन जाही तेला भूरी भूरी किरिया हे। हाँ, ले तो मैं अकेला का करहूँ। तो विशाखा सखी कहे का? का? कन्हैया, मुझे भी इमरजेंसी नंबर दे दो ना। इमरजेंसी नंबर? हाँ। तो कहे, हाँ। कृष्ण भगवान कहे, फट ले लिखो झटकन कहा। कृष्ण भगवान कहे, लो बताओ, वो नंबर कहाथे। कृष्ण भगवान कहे, मेरा नंबर है 16108। जय हो। राधा कहे, बोल, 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 का बोलत हस? का? तो कहे, मेरा नंबर है 16108। राधा कहती है, नंबर बिल्कुल है फ्लॉप। जय हो। इतना नंबर तो वो विष्णु भैया और नरेंद्र मोदी के पास नहीं है। जय हो। कृष्ण भगवान कहे, ओह संसार के सरकार है, भारत के सरकार है और मैं सारा जीव का सरकार हूँ। जय हो। 84 लाख जीव होता है, 84 लाख जीव होता है। 1 लाख ला हमर दादा नहीं देखे, अउ 84 लाख जीव होथे। तो बहिनी हो, कृष्ण भगवान कहे कि मेरा नंबर है 16108, राधा कहती है नंबर बिल्कुल है फ्लॉप। जय हो। तो कहे व्हाट्सएप नंबर दे देवा, रात दिन कोचकत रही। कृष्ण भगवान कहे, एक काम करो, 16,000 को हटा दो, 16,000 को हटा दो, 108 को लगाना अउ गाड़ी ह तुरंत पहुंच जाना कहा। जय हो। 108 ला लगाहा, 109, 12 झन लगा, नहीं तो सास बहू दूनों झन ला लेग जाही कहा। जय हो। यहीं पर कथा को विश्राम करते हुए चाय ला पियत रहा के दिया। कृष्णा कन्हैया मेरा नाम, कन्हैया बोले हाँ। ओए, कृष्णा कन्हैया राधा नाम, कन्हैया बोले हालो, हालो। कन्हैया राधा नाम, कन्हैया बोले हालो, हालो। ओए। जय हो। कहे का? का? कृष्ण भगवान कहे, हक खा के दादा, अइसना नारी म कहत हे। बहिनी, प्रेम करके बिहाव झन करिहा, जिंदगी भर पछताए ल भिड़ जाथे। दाई ददा मन जेखर हाथ ल धरा दिस ना, तेखरे हाथ ल धर के चलिहा बहिनी। काबर? सात जन्म के रिश्ता हे। त आजकल के टूरा मन कहाँ पाबे, ओ गाने भर म सुन ले। सात समुंदर। सुने, अमिताभ बच्चन के चेला बेटा मन ला। तो महाराज, कृष्ण भगवान ला राधा जी बुलाथे, कहे, स्वामी, एक काम करो तो। क्या काम? मुझे सतयुग और त्रेता द्वापर युग की कथा सुनाएं, मगर ये कलयुग की कथा आप अर्जुन को क्या बताए हो, ये नहीं जान रही हूँ। जय हो। सतयुग में बताए कि बिन ददा के लइका, त्रेता युग में बताए बिन दाई ददा के लइका कुश हुआ, द्वापर युग में बताए नारी की महिमा, नारी की महिमा अगम अपार, देवी देवता पावे न पार। कामा, अच्छा मा के बुरा मा? अच्छाई मा। नहीं बहिनी, तो राधा कहे, कन्हैया, मुझे कलयुग की बात बताओ। कहे, क्यों? अउ एला नइ जानय ददा मोर रतिया के झगड़ा। एला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जानय। एला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जानय। तो कहे का? का? नइ जानन, नइ जानन कहिबे कि जनवाबे घलाव कहत। तो कहे कलयुग में ना, यहाँ एमए बीए फाइनल करे, मैट्रिक छोड़ बैट्रिक में चढ़े भर हे। तो कहे बिलासपुरहिन कस पढ़े? हाँ। तो कहे हाँ। तो दूजन बाई कतका पढ़े हे? कतका? 8 एकम 8, 8 दूनी 16, अउ 8 तिया 24। 2024 चलत हे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। 8वीं ला तीन बार पढ़े तभो ले पास नइ होय बहिनी। जय हो। जोरदार ताली बजा, हाँ दादा। त कोई हे जेन मोर टक्कर म पढ़े होही? नइ हे। भागेड़ू राम मन देखत हाव कहा। तुमन तो रे पइसा ला दे दे के पास होवत हा बेटा हो। तो कथे का? का? जंगल जंगल झाड़ी झाड़ी चले हे गिरधारी। जंगल जंगल झाड़ी झाड़ी चले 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 गिरधारी। ना जाने राधा कौन बने बनवारी। जय हो। एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा। एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। तो कहे राधा, ये कलयुग में केवल नाम ही अधारा। का कथे हो? कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर भव उतरही पारा। उतर गेन ओ पार कहत हे। जय हो। तो कहे राधा, क्या बात है? कलयुग में कलाकार को सर्वश्रेष्ठ माना जाएगा। कलाकार को सर्वश्रेष्ठ माना सर्वश्रेष्ठ माना जाएगा। क्यों? ये पइसा दे के पास होवइया टूरा मन के नाम लेके कई ठन रेलगाड़ी झपा गे। आजकल के गाड़ी चलइया लइका मन ला देखबे, लाइसेंस बनत हे, अउ गाड़ी चलाय के तरीका मालूम नइ हे, काला आपर कथे, काला डीपर कथे। ओ चक चक ले बारे झपा गे। अरे तैं गय त गय, ओहू ला काबर लेगे होबे, काबर? पइसा दे के पास होय होबे। जेन मेहनत के पइसा म पास होथे बहिनी, तेने ह जानही। अब आजकल के टूरा मन खेत ला बेच बेच के गाड़ी लेवत हे, गाड़ा बइला का चलावत हे, चल रे। ओहू आजकल के लइका ला मोबाइल हो ना बाइक हो ना, अउ बाई हो ना दाई भर झन हो ना कह। हैं? एला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। तालियां तो बजाओ। तो रागी। हाँ जी। फेर भौजी कहिस काय मोला वो? हाँ, कुछ संभरे हैं स्वर्गीय भूपेंद्र पटेल, स्वर्गीय होरीलाल पटेल, सॉरी, के तरफ से 221 रुपये सम्मान भेंट। आप हैं श्रीमान होरीलाल। हाँ, वो स्वर्गीय होरीलाल पटेल जी है, 201 रुपए। और 501 रुपये भूपेंद्र दुबे जी की ओर से, बैठे हैं किशोरी जी के साथ में। अच्छा, सॉरी। हाँ, हाँ, कोई बात नहीं। 300 रुपये इनको, दीदी जी को, और 200 रुपये आपको, दोनों का कॉम्बिनेशन होथे। अच्छा। अउ का कहि दिस काय? 200 रुपये मोला देबे, हाँ, सुन ले। तोला मैं, तैं मोही ले लेना ते घर तार। आय ना? हाँ, आप हैं अक्षय कुमार पटेल जी की तरफ से 101 रुपये सम्प्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। अउ साउंड वाले के नाम लेके कहि दे महाराज, महाराज, साउंड वाले मन दे। साउंड वाले तोर कार्यक्रम में फ्री में लगाहूँ कहे मोला। भगवान कसम। त ये दे। लेकिन मोर गाँव आबे तब कहिस ना। शूटिंग वाले के घलाव कहि दे महाराज, बेचारा हे आगू पाछू देख किंदरतेच। जय हो। कैमरा वाले के नाम लेके जो बोलवा दे 500 का। कहाँ हे त? देहू कइसे? देहू कइसे? पाँच का ऐसे कहि कर लमाड़ रहे हाथ ला। हाँ, कैमरा वाले भी एक तरफ से 501 रुपये सम्प्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। अउ वो चाय वाले के नाम लेके कहि दे महाराज, 200 देहू कइसे बेचारा हो। चाय वाले की तरफ से 2100 रुपये सम्प्रेम भेंट। का नाम हे चाय वाले के, बांटत तेखर? रामदेव, बाबा रामदेव कहि दिस काय? बांटन दे, बांट बेटा, बांट, बांट। तोरे चाय म स्वाद हे। तो रागी। हाँ जी। फेर मोला भौजी कथे का हो, का कथे हो? अब हमन ला। हाँ। कुछ सम्प्रेम भेंट आए, आप हैं परम सम्माननीय युवराज पटेल जी की तरफ से 121 रुपये सम्प्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। महिलो मन तो थोर बहुत शक्ति ल बनाए करव, पुरुषे मन देवत हे हो। महाराज। महिला मन कमजोर हे, मैं तो शुरू ले कहे हूँ। धोखा छोड़ देबे, तोर गुटखा खवैया नो हे। त जयकारा बोला के देख ले। चल ना बोलवा ये टेंट ले बाहर नहीं जाए महिला मन के। ले पहिली तोरे ले बोलवा ले कि थमाई। ले तैं बोला ना। मैं बोलवा? हाँ। ए बहिनी, नारी कोन कोन, हाथ उठा। हाँ, आप हैं प्रमोद पटेल जी की तरफ से। एक टूरी, मैं का बताऊं, यही में कमरा बंद। आप हैं परम सम्मानी प्रमोद पटेल जी की तरफ से 101 रुपये सम्प्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। वो जींस पैंट ला पहिने हे बेटी, हाथ उठा दे रानी, हाँ। ये देख कतका सुंदर। त नारी शक्ति मन मोर डहर जय बोलवा, कस के ताली बजा के आए, ताकि पुरुष मन जीते झन सक। नारी मन देखा त लाल भाजी सन परे हे इलाज। ओ, सात भांवर मा पाछू पाछू किंदरत ह। कमजोर हे तभे तो खींचत हे। ओ, राशन कार्ड काखर नाम लेके बनत हे वो? हैं? काखर नाम लेके मन जियत हे? हैं? तेला नइ गम पावत हे। जोर से जय बोलो हबनी नारी मन आए। बोल वृंदावन बिहारी लाल की, बांके बिहारी लाल की। देखे, अले तो तोर फोसवा मन ल कहि दे। पुरुष मन देखबे ना, बिलासपुर तक जाही, बस स्टैंड तक, तैं का कहिथस? ये पुर्रू मन ल कथस? हाँ। नहीं होय मन के, ले तो। देखा भाई, छोटे छोटे लइका मन जोर से ताली बजा के बिलासपुर तक जाना चाही, इज्जत के सवाल हे, नहीं तो 101 रुपया देहा मोला। चल। बोल मोर मुकुट बंसी वाला की जय। देखे? ओ देख डरे, देखे हाँ। गुटखा ला मुंह भरे, मोबाइल धरे, गे। त हमर बहिनी हो, शक्ति हा पुरुष बिना अधूरा हे, पुरुष हा शक्ति बिना एखर बर कथे का? शक्तिपति। आय ना? तो हमन ला जावन देना हो, सननन मो। नहीं जी, ये सननन का हे? आय? ये सननन का हे? ये सननन के मतलब नहीं समझत महाराज? का? तो ये सननन के मतलब होथे कृष्ण भगवान के 108 नाम होथे। अउ 108 नाम में भगवान के कृष्ण के सननन नाम हे, जेला हमर भारत के नारी ककनी, टोड़ा, सुर्रा, करधन के पहिनैया अउ तमूरा के धरैया तीजन बाई कथे। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सननन। यहीं पर अंतिम प्रस्तुति। हे तीजन बाई, आज तीजन बाई अम्मा के स्वास्थ्य ठीक नहीं है। अउ जो बिचारी भारत के नाम रोशन करके अनपढ़ होके भगवान के प्रचार प्रसार म लग गे अउ कला के माध्यम से हेलीकॉप्टर म उड़ियावत हे अउ हमर छत्तीसगढ़ के बोली बतरा ला देश विदेश पहुंचावत हे। वो दे बीना बजावत हरि गुण गावे तो दाई ददा हो, तुंहर दाई ददा के जमाना म तीजन बाई रहिसे। हाँ। अब ये लइका मन के जमाना म दूजन बाई आए हे। अब अच्छा लगिस होही तभो ताली बजाहा, अउ नइ लगिस होही तभो बजाहा। यही में ले कथा ला विश्राम करते। जय हिंद, जय भारत। प्रभु आगर लाजा। हाँ? समझे रागी? हाँ जी, कुछ संप्रदाय है, आप है। अयान पटेल जी की तरफ से 51 रुपए सप्रेम भेंट। आप है रोशनी पटेल जी की तरफ से 101 रुपए सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। त ये सननन के मतलब नहीं समझे? का? फेर का कथे हव? अभीचे बताए हंव कि तीजन बाई ह सननन नाम से कृष्ण भगवान ला बुलाथे। सननन का, सननन अइसे दुनिया म सननन कहाथे, अउ सननन के नाम से दुनिया म सनसनावत हे भइया। देश विदेश हेलीकॉप्टर म उड़ियावत हे गा भाई। तो ये कृष्ण भगवान के 108 नाम म सननन हे। जय हो। तब तो तीजन बाई के सननन म सब झन सनसनाए। त सननन ला का कहाथे? का कहाथे? हे कैलाशपति, हे उमापति, इनकी मनोकामना पूर्ण करो। जय हो। सारा संसार का कल्याण करो। सौभाग्य स्त्री का सौभाग्य अखंड रखना। सौभाग्य स्त्री का सौभाग्य अखंड रखना। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना। ये टूरी मन ला मोबाइल भर झन देना कहत हंव मैं। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना, सौभाग्य स्त्री का सौभाग्य अखंड रखना, सारा संसार का कल्याण करना, यहीं पर आपकी दुआ सारा संसार पर लगी। बोल दे शंकर भगवान की जय। तो महाराज, हाँ जी। शंकर भगवान से वरदान मांगत हे का? एदे असकिचिया गे न सब झन। हाँ। दिन भर के कथा सुनत रहिस महाराज, अब समय भी हो गे तो कथे का? 10 मिनट अउ ले ले कथा। हमन ला जावन देना हो भोलेनाथ मोर। हे कैलाश भैया, आई, का के हेला भाई? महादेव। कैलाश भैया कहि दे, चाहे कैलाश भगवान कहि दे। है ना? कैलाश भैया हे, का कहत हे? का? ओ डहर बइठे भैया। हाँ। हाँ दाई। हाँ तो सांप नहीं लपटा हे तो बन गे हे कहत हवे। हाँ तो फरक खा जातिस। अब हमन ला कैलाश भैया, हमन ला जावन देना हो भोलेनाथ, अबड़ बेरा हो गे। मोला जावन देना हो भोलेनाथ, अबड़ बेरा हो गे, मोला जावन देना। मोला जावन देना हो भोलेनाथ, अबड़ बेरा हो गे, मोला जावन देना। आलू रे आलू, आई डबल आलू गा। कुर्सी के बैठैया, आगू पाछू के मन गजब के चालू हे। जय हो। काबर? काबर? ओ किशोरी दीदी हे। हाँ। मैं आई हूँ तो गाना शुरू कर दो कहा। अब वो कैलाश भैया का कहथे सुनत हे? काय? ए जी, मोला कहथे, हाँ। ए जी, ओ जी, कहता हूँ वो भी, तुम भी करो। पंडवानी बोलो। मोर जौहर कदम पाक गयो। ता आलू रे आलू, डबल आलू गा। अब बैठे उमापति महादेव, शंभू तोर महिमा हे भारी गा। हे कैलाशपति, आपकी महिमा की गुणगान बखान कौन सके? काबर? काबर? मति अनुसार श्री राम गुण गावा अउ जइसने पावा तइसने बतावा। जब चार मुड़ के ब्रह्मा जी कृष्ण भगवान के भेद नहीं पाइस, नहीं पाइस। कि ग्वाल बाल का जूठा खा रहा है, ये भगवान नहीं हो सकता। वो सत्यनारायण के कथा में कह दिस वो राजा हा कि मैं नहीं खाऊंगा प्रसाद को। भगवान कहते हैं, मैं 84 लाख जीव बनाया हूं। आरी आरी पारी पारी अपन अपन करो तैयारी। जइसने बोहा तइसने लूहा। आमा के पेड़ में आमा च फरही बहिनी, केरा तो नहीं फरय, है ना? तो भगवान कह दिस का, ये मन गजब के चालू हो भोलेनाथ को, अब्बड़ बेरा हो गे। मोला जावन दे ना हो भोलेनाथ को, अब्बड़ बेरा हो गे, मोला जावन दे ना। मोला जावन दे ना हो भोलेनाथ को, अब्बड़ बेरा हो गे, मोला जावन दे ना। मोला जावन दे ना हो भोलेनाथ को, अब्बड़ बेरा हो गे, मोला जावन दे ना। 8 बजे के आए हवन, लगातार गावत हन गा। अउ जाए के बेरा हमला तइसने वरदान दे हवे। जय हो। कै बजे के आए? आए हन तो 8 बजे के, लेकिन चालू करे 9 बजे। अउ के बज गे? 1 बज गे। आय ना? त 8 बजे के आए हन, लगातार गावत हन गा। अउ 1 बज गे भोला, अई हमन ला वरदान दे हन। जय हो। तो शंकर भगवान कहे का? का? एक ह पहली बार बजे हे दू झन बाई। हाँ। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ये रे मोर श्याम सलोना, तोर बर मया लागी। ये रे मोर श्याम सलोना, तोर बर मया लागी। 1 बजे ना, अच्छा। 2 बजे ना, ऐसे? 3 बजे आ जाबे। आवत हे। ये रे मोर श्याम सलोना, तोर बर मया लागे। ये रे मोर श्याम सलोना, तोर बर मया लागे। देखे, कै बज गे बा? 1। 1, 2, 3। भगवान का समय मन दे, एकरे बर पंडवानी सीखे, तुहरे मन बर। ये भगवान के कथा थोड़ी हे, तुहरे मन के कथा हे। त कहे का? का? लक्ष्मी जी कथे, हाँ जी विष्णु जी। क्या बात है? मैं सुनी हूँ कि शिव जी के शादी हुए हैं। शिव पुराण में कौन कौन शादी में शामिल रहिसे? है ना? ए बरतिया मन बेकार हे। है ना? त लक्ष्मी जी महाराज, लक्ष्मी जी शादी में गे रहे अपन देवर के, त लक्ष्मी जी हाथी में चढ़े। ओ, लक्ष्मी जी कहत हे, "हमर देवर के शादी हे, कैसे नहीं नाचबो?" टिंग टोंग, टिंग टोंग, टिंग टोंग। लो चली मैं। विष्णु भगवान कथे, "कहाँ जाबे? सो जाए रह घर में।" "नहीं दादा, देवर के शादी।" लो चली मैं। टिंग टोंग। कौन सा पिक्चर के गाना हे? कौन सा पिक्चर के गाना हे? हैं? रहा तो। कौन सा पिक्चर के गाना हे? का कथे हो? हम आपके हैं कौन? तोर भौजी हूँ। देखे, मोला बुला डरिन, अब हम हैं आपके कौन कहत हे? अउ नो हँव दूजन बाई मैं हो, नहीं चिन्हत हस। कौन पिक्चर के गाना हे कहत हों, गात हों तेन? तोर मौसी हूँ मैं। लो चली मैं अपने भोले के बारात लेके। मैं अपने शंभू की बारात लेके लो चली मैं। ना बैंड बाजा ना बराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं। हाथी में बइठे हे। टिंग टॉन्ग, टिंग टॉन्ग। त एती ओ बरतिया मन घला पहुंचे हे। कौन? मुरकेट्टा भूत मन। आए हम बराती। मुरकेट्टा भूत मन कथे, हमू जाबो शादी में। आए हम बाराती, बारात लेके जाएंगे और गौरी को साथ लेके। आए हम बाराती, आए हम बाराती, बारात लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। त एती जिन भूत मन आए रहे, तो मुरकेट्टा भूत मन गा डरिस, अउ जिन भूत मन का कहत हे? आया है भोला, भोला के संग संग झूम लो रे झूम लो। ये आया है भोला, लोगो रे लोगो। भोला के संग संग झूम लो रे झूम लो। नांदिया बैला में चढ़ गए हैं। नंदिया बैला में चढ़ते हैं, हाथों में डमरू रखते हैं। अंगे भभूति लपटे लपटे। आया है भोला, लोगो रे लोगो। भोला के संग झूम लो रे झूम लो। अतका बात ला सुनिस महाराज, त वो अचानक मार्ग म मरे मरे हे, हपट हपट के तेन मन आगे। मीना, आ गया तेरा दीवाना। शंकर भगवान कथे, पी डरे हे का रे? गौरी! ठन टना टन, टना टन, ठन टना टन। भोले ला जान दे, भोले ला जान दे, जान दे, जान दे रे, भोला जान दे। भोला जान दे, जान दे, जान दे रे, भोले जान दे। वाले जो भी समझे हम प्रेम दीवाने। हम जाए वहाँ भी समझे हम प्रेम दीवाने। जान दे। भोले ला आन दे, आन दे, आन दे रे, आन दे। भोला आन दे, आन दे, आन दे रे। आ एक डहर अइसने चटिया मटिया भूत परेत मन रहय। ओहू टूरी मन पहुंच गे। अतका बड़ टुकनी म लाई बतासा करिया चूड़ी फीता धर के कहे, "भोला, हम लोग भी नाचेंगे।" नाचन दई, तुमन ला कोन मना करे? बीच म टुकनी ला रख दिस बहिनी। अउ चारों डहर चटिया मटिया मन घूमिस तो कहिबे। अउ हमर छत्तीसगढ़ के गीत ला गइस। कइसे? तरी हरी ना मोर, तरी हरी ना मोर। ओए, तरी हरी ना मोर, ना ना मोर, दुआना तरी हरी ना मोर, ना ना मोर। तरी हरी ना मोर, ना ना मोर, दुआना तरी हरी ना मोर, ना ना मोर। ओए, तरी हरी ना मोर, ना ना मोर, दुआना तरी हरी ना मोर, ना ना मोर। त ये तरी हरी नाना, आ ये दूनों हाथ ला ताली काबर बजाना? काबर? शंकर भगवान कहे, एक हाथ हा खाए के, एक हाथ हा खाए के, अउ दूसरइया हाथ इज्जत ला बचाए के दादा। एक अच्छा व्यक्ति दूसरे व्यक्ति के साथ रहता है तो अच्छी ही बात करता है, और अगर कोई नालायक हो जाए तो उसका बाद कोई लायक नहीं रहता, पूरा नालायक। एखर लिए बड़े के संग में रहे खाए बीड़ा पान, और छोटे के संग में रहे कटाए दूनों कान। आई तरी हरि नाम मोर, नाम मोर, तरी हरि नाम। ओए तरी हरि नाम मोर, नाम मोर, तरी हरि नाम मोर, नाम मोर। जोर से ताली बजा के। पार्वती कहे, भोला, का बतावं तोला? ये तरी हरि नाना दूनों हाथ ला ताली काबर बजाना? तो कहे पार्वती, तैं कोन कोती? तरी हरि नाना दूनों हाथ ला ताली एखर बर बजाना कि मनुष्य और जानवर में अंतर बताना। कुकुर ला थोड़ी कहिबे ताली बजावा कहिके, कि भैंसा ला कहिबे ताली बजावा, कि जानवर को कहो ताली बजाओ। केवल जानवर और मनुष्य में पहचान बताना और दोनों हाथ ला जोर से ताली बजाना। हाय तरी हरि नाम। ओए तरी हरि नाम, तरी हरि नाम। ओए, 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 ओए। तो पार्वती कहे, भोला, का बतावं तोला? एक बात बतावा मोला, अगर तरी हरि नाना दूनों हाथ ला ताली नहीं बजाना, त एखर कायच करिहा? तो कथे पार्वती, तैं कोन कोती? ध्यान देबे मोर कोती। ये जनम म कहूँ ताली म नहीं बजाई ना, हाँ। अगले जनम म स्टेशन म ताली बजवाबो कहा। जय हो। आ स्टेशन म ताली कोन बजाथे? कोन? जेन हा भाटापारा म भेंटाथे। हाय हाय रे मजबूरी। ओए राजा, ओए चिकने, हाय हाय रे मजबूरी। वो काला मजबूरी बताए? जीवन भर तो भगवान के नाम से ताली नहीं बजाए, आज जिंदगी भर भोगत हे और ताली बजा बजा के अपन पहचान बतावत हे कि मुझको भी शामिल कर लो। परमात्मा कहते, नहीं, तुमने ताली नहीं बजाया है, इस जन्म में ताली बजा बजा के अपना पश्चाताप करो। हाय हाय रे मजबूरी, जाने मैं किसको बुलाऊं। दो टकिया की नौकरी, मेरे लाखों का सामान जाए। हाय हाय रे मजबूरी। तो दाई ददा हो, आप मन ला मैं ज्ञान के माला बताएं, आप मन नाराज मत होहा। आजकल के लइका मन कथा ला सुनय अउ समझय के बताथंव, यही मिले कथा ला विश्राम करत हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अब हमला जावन देना हो भोलेनाथ हो, अब देना हो। मोला जावन देना हो भोलेनाथ हो, अब देना हो मोला जान देना। मोला जावन देना हो भोलेनाथ हो, अब देना हो मोला जान देना। मोला जावन देना हो भोलेनाथ हो, अब देना हो। भोले भंडारी लोटा ना थारी हे गा, अउ कामा चरण पखारो, शंभू तय बताई देते ना। तो बड़े आदमी काला कहे, जेखर घर में कांस पीतल के बर्तन ल बउरे, तेला बड़े आदमी कहे। अब आजकल के बड़े आदमी कोन हे, मेलो फेंको ल कहा, डिस्पोजल लाव रे, त अंत डहर जाव कहा। त बहिनी, किचन का शोभा और पवित्रता कब? जब कांस पीतल का बर्तन रहे तब। जय हो। अब आप पे कहा किचन हो, किचकिच हे वो हा। हैं? स्टील के बर्तन म खावत हे, त तो शनि देवता ह धरत हे। है ना? त बहिनी, संसार में हमला सौंपे गे हे कि हमन पवित्र करके दुनिया ल बतावन। अब हमीच मन गिदरी लेदरी हो जाबो त कोन बताही? है ना? भोले भंडारी लोटा ना थारी गा। जय हो। अउ कामा चरण पखारो शंभू तै बता। ये झन घर अइसने गे रेहेन भजन मा, सब ला चाय बांटिस, जइसे किशोरी दीदी बंटवाइस चाय ना, तइसने सब झन ला बांटिस, मगर ओला ओ प्लास्टिक के कप आथे सफेद वाला, तेने में बंटवाइस। डिस्पोजल। डिस्पोजल। सब झन धर डरिन, आ एक झन डोकरी बने ताकत भर खबोस के धरिस। खल खल ले उल्टा गे दादा। का बतावां भाई, बाही त बाही। का बतावां भाई, बाही त बाही मेरा। माता राम, माता राम, हाँ, ओ चाय ला धर डरिस, चाय खल खल ले उल्टा गे। जय हो। अउ वो सियानिन कोई और नहीं, वो ग्राम पंचायत के दाई रहे। सरपंच के। सरपंच। अउ देने वाला, चाय बांटने वाला डॉक्टर पद में था, मगर जन के कल्याण खातिर सबको चाय बांटता था। अउ उल्टा गे, डोकरी के गारी शुरू हो गे छत्तीसगढ़ी, तोर खटिया रेंगावा, तोर बतासा ला चाबा, तोर लड्डू ला कुचरा, तोर दोनिया ला देवा, कहिके शुरू करिस तो कहिके। यारे मारे चिल्ला के अब बोलेगा, कहना मानो हमार, वही समय वही मेरा रे। तो वो बेचारा कथे, दाई, मैं का करें? का? तहीं तो चाय ला उलट डरे। डोकरी कथे, बेटा, मोर आँखी कमजोर हे, अब मैं ह कांच के गिलास कहिके खबोच डरे। तोर आँखी नहीं दिखे, कहीं नहीं दिखे। आबे सुबेरे, ये दे डॉक्टर ह गा, बाही, बाही। मेरा रे राम जी, ये दे डॉक्टर जी, बाही, बाही, मेरा रे राम जी, ये दे डॉक्टर जी, बाही, बाही, मेरा रे राम जी। ओ बिहनिया माता राम लेंटर के ऊपर में डॉक्टर घर चढ़ गे। चाय नाश्ता खा के डॉक्टर ऊपर में चढ़े भैया। माता राम ला पूछत हे गा। कहे दाई, कइसे नहीं दिखे? त कथे, बेटा, कमजोर हे, आँखी नहीं देखे, धुरिहा के। तो कथे, कतका धुरिहा के नहीं दिखे? तो कथे, बिलासपुर म रथो ना, हाँ। सरकंडा म, हाँ। त अशोक नगर के मन नहीं दिखय का? जय हो। सरकंडा म रथा त अशोक नगर के नहीं दिखय, अउ बिरकोना म रथा त कोनी के मन नहीं दिखय का? डॉक्टर कथे, जा तोर आँखी फूटी जाय कह। जय हो। ओतके धूर देखबे हो। हाँ। हैं? ओतका धूर कोनो देखही? त डोकरी कथे, हाँ, हम किशोरी बेटी के कथा ला सुने हन। जय हो। श्रीमद् भागवत के कथा मा कि धृष्टराज जब कुरुक्षेत्र मैदान में नहीं गइस, तो संजय ला ओइसने आँखी दे रिहिस। दिव्य दृष्टि। आय ना? हाँ। ओ डॉक्टर समझ गे, ये संजय के चक्कर मा किशोरी दीदी के सुन डरिस का रे। जय। हैं? भन तो एला कैलाश भैया ह जटा मा गंगा नहीं बनाइस तेने, नहीं तो को डरी तो पानी लग। जय। तो कथे दाई, ओ देख, ओ दिखत तेन काय? माता राम कथे, ओ चमकत तेला? तो कथे, हाँ, ओ तो सूर्य नारायण का बेटा। त कथे, दिखत दाई? त कथे, हाँ बेटा, दिखत हे। त अउ कतका धुरिहा के देखबे दादा? ओही ह तो जबर धूर म हे दाई, ओला दिख जाथे। अब कोनी के मलौमा देखिया कथे, हाँ, डोकरी। जय हो। त महाराज, हाँ जी। ये संसार की रचना है। तो देखो, संसार में जीना है तो संस्कार और संस्कृति को बचाए रखो। दाई बहिनी हो, मैं आप मन के बीच में आए, गीत ला गाए, मोर लाज तुहरे हाथ म रहिसे, अच्छा करके अत्ता झन 1 बजे ले चमचम ले बैठ गया। अब मैं यहीं पर विश्राम करते हुए, काबर रोज के प्रोग्राम देथन, जगह जगह के पानी, खाना पीना, उठना बैठना होवत हे। और मैं धन्यवाद देथों जिन हमर आदरणीय, हमर, मैं अपन मुखाग्र ले का कहूँ, हमर स्वयं परमात्मा अवतारी, हमर किशोरी दीदी स्वयं विराजमान हे। जोरदार ताली बजाओ। बोल वृंदावन बिहारी लाल की। हाँ, कुछ समय बनाए हैं। आप है कनक यादव, संजय यादव तरफ से 50-50 रुपए समर्पित। बोल की श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। और धन्यवाद देते हुए हमर कैलाश भैया ला, जेन कैलाशे नाव हे काय? मैं देखत हंव तोला, सीपत में 3.5 घंटा, इहाँ 4.5 घंटा गाथस, अउ बाकी जगह 2.5 घंटा में उतर जाथस। तो हमर बहिनी अभी अइसे कैसे करबे? हाँ। हैं? महाराज, व्यास का मतलब क्या होता है? व्यास के मतलब होथे भगवान मन के दाई ददा ए। हाँ। व्यास गद्दी में बैठ के भगवान के चरित्र ला बताना, हाँ। वो माँ बाप के काम है। व्यास तो बैठे हे, व्यास के दाई भी बैठे पीछे में। आई, जोरदार ताली दादा। जय हो। कई झन मन कथे भगवान मन के दाई ददा नहीं होय, तब बिन दाई ददा कैसे मौरे आमा के मौर का टपक जाही? हैं? कृष्ण भगवान के ददा का नाव हे? हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हे हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हे हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। हे परमात्मा, ये जितने भी भक्तजन आए हैं, वो आपके ही शरणागत हैं। हे शंभु, हे कैलाशपति, हे उमापति, इन बालक पर दया करो। पाप कर्म, पाप आत्मा, पाप संभवा, पाप युग है। जान में नहीं तो अनजान में होगा, अनजान में नहीं तो जानबूझ कर होगा, क्योंकि युग कलयुग है। हे परमात्मा, ये जितने भी आए हैं दर्शक और जो कारणवश नहीं आ पाए, उन पर भी दया करना। इनके सारे दुख, दरिद्र, कष्ट, चिंता, बाधा, संकट, काल, कलेश को हरो। सुख संपत्ति प्रदान करके इन भक्तों का सदैव कल्याण करो। शंकरो भगवान कथे, एवमस्तु, कल्याणमस्तु, तथास्तु। बोल दे महासरस्वती लक्ष्मी दुर्गा मैया की जय। ब्रह्मा विष्णु महेश भगवान की जय। शेषनाग महाराज की जय। सत बहिना दातेश्वरी की जय। ठाकुर देव बाबा की जय। भैया लंगुरवा की जय। ग्राम के देवी देवताओं की जय। अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय। संत समाज की जय। भक्तर भगवान की जय। तीनों लोक 14 भुवन चारों धाम की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। यह प्राणियों में सद्भावना हो। ये विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। गौ हत्या बंद हो। गौ हत्या बंद हो। हर हर महादेव। पार्वती पते नमः। पार्वती पते नमः। पार्वती पते नमः। पार्वती पते नमः। बोल रामलला भगवान की, बोल सांचे दरबार की। ओम ब्रह्म शांतिरापः शांति वनस्पति शांति पृथ्वी शांति सर्व देवी देवताभ्यो नमः शांति। ग्राम देवता शांति, स्थान देवता शांति, कुल देवता शांति, पितृ देवता शांति, इष्ट देवता शांति, आवाहित देवी देवताभ्यो नमः शांति। शांति, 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 शांति रे। ए गांव बस्ती के कुकुर बिलई छुछुआ मुसवा मन जम्मो झन मन शांति भवतु। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अजी जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। ठंडा म जाके पब्लिक मन घर म चुपचाप रहो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सिया राम राधे। बहुत बहुत धन्यवाद। और बस 2 मिनट रुक जाइए। हाँ, आज हम और आप सबने श्री माया पंडवानी दूजन बाई जी का यह कार्यक्रम, जो संस्कृति और छत्तीसगढ़ की धरोहर हैं, और एक मिट्टी की खुशबू, जहाँ से एक सौंधी सौंधी खुशबू वो छत्तीसगढ़ की बोली और भाषा से निकलती है, उसी बोली और भाषा से हम आप सभी ने यह लाभ लिया है। एक बार वहीं से दोनों हाथ उठाकर, ताली बजाकर वहीं से खूब खूब धन्यवाद दें। और जितने उनके साथ इष्ट कलाकार आए हैं, उनको भी एक बार उनके लिए भी ताली बजा दीजिए। और मैं किशोरी जी से निवेदन करूंगा, और लक्ष्मी और गुलशन एक साथ, वे भैया भी आ जाएं, भूपेंद्र भैया भी एक साथ, और दूजन बाई जी को पुष्प गुच्छ देकर किशोरी जी उनको आशीर्वाद दें। और यह लाभ आप सबने यूट्यूब चैनल, श्री पथिक यूट्यूब चैनल है, उसके माध्यम से आप घर बैठे इस कथा को अभी घर में जाकर के देख भी सकते हैं। तो आप और हम जिन लोगों ने यह लाभ लिया है, पंडवानी का लाभ लिया है, उनको ही बहुत बहुत धन्यवाद। और अतिरुद्र महायज्ञ और श्री शिव महापुराण में हम पंचम दिवस में यह अंतिम रात एक यादगार रात रहा है, एक ऐतिहासिक रात रहा है, क्योंकि भगवान रामलला इसी आज दिन में पुनः अयोध्या में विराजित हुए हैं। और इन्हीं मंगल कामनाओं के साथ यह ऐतिहासिक क्षण और पल, भगवान की यह कृपा के हम आप सभी ने उन्हीं के फलस्वरूप में यह लाभ हम आप सब लिए हैं। तो बहुत बहुत धन्यवाद। जिन लोगों ने यह कार्य किया है उनको ही बहुत बहुत धन्यवाद। और निश्चित रूप से जितने यहाँ समिति के सदस्य जुड़कर इस यज्ञ को सफल बनाए हैं उनका ही बहुत बहुत धन्यवाद। किसी एक, दो, 10 का नाम लेना संभव नहीं है। आप सब ने खूब मेहनत किया है। मैं आप सबके चरणों को कोटि कोटि प्रणाम करूं। और खूब एक बार जितने लोगों ने मेहनत किया है इस यज्ञ के लिए, और उनके लिए जोरदार ताली बजा दीजिए। तो यह कार्यक्रम का लाभ हम आप सब ने लिया है। लक्ष्मी हमारे छोटे भाई की ओर से भी दूजन बाई को स्वागत ससम्मान किया जा रहा है। जोरदार ताली जरूर बजाइएगा। तो इन्हीं सभी रूपरेखाओं के साथ हम आप सभी, हमारे बड़े भैया आदरणीय भूपेंद्र दुबे जी से मेरा निवेदन है, वो भी, और हमारी माता जी से निवेदन है, वो भी दूजन बाई जी को ससम्मान श्रीफल और पुष्प गुच्छ समर्पित करेंगे। हाँ, कुछ समय बढ़ाए हैं। आप हैं परम सम्मानी ममता संजू पटेल की तरफ से 201 रुपए सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। तो यह एक क्षण रहा है जिस क्षण में इस क्षेत्र में पंडवानी बहुत दिनों से हम, खुद मुझे पता नहीं है कि इस क्षेत्र में पंडवानी कब हुआ है, लेकिन ये भी आज एक ऐतिहासिक पल रहा है, ये 22 जनवरी, और पंडवानी का हम आप सबने लाभ लिया है। हम और आप सभी यही कामना करें कि प्रतिवर्ष यज्ञ हो और यज्ञ में प्रतिवर्ष दूजन बाई जी का पंडवानी हम आप सब सुने, तो जोरदार आप सभी ऐसे प्रकार से आनंद लेते रहें। इन्हीं मंगल कामनाओं के साथ आप सबको बहुत बहुत धन्यवाद। जिन लोगों ने यह कार्यक्रम का लाभ लिया है उन सबको बहुत बहुत धन्यवाद, और जिन लोगों ने तन मन धन से इस यज्ञ में समर्पित अपनी धनराशि की है, चाहे सेवा की है, तन से हो कि मन से हो कि धन से हो, उनको भी बहुत बहुत धन्यवाद। और इन्हीं शुभ कामनाओं के साथ आप सबको बहुत बहुत मंगल कामनाओं के साथ एक बार बोल दीजिएगा, हाँ, हर हर, हर हर, हर हर महादेव कहते हुए आप और हम इन्हीं के साथ, आप खूब सबके सब इसी प्रकार से तन्मयता से जुड़े रहें। सुरेंद्र भोई की ओर से यह पावन टेंट और ये मंच की व्यवस्था की गई है, उनके लिए जोरदार ताली बजा दीजिएगा। और ये जो साउंड आप और हम सभी सुन रहे हैं, ये टीका साउंड खामी है दीदी की। जहाँ पूरी कार्यक्रम होती है, जहाँ जहाँ भी हो, तो ये साउंड ही निरंतर उनके साथ चलता रहे। एक बार टीका साउंड खामी के लिए जोरदार इनके लिए भी ताली बजा दीजिएगा। और जिन्होंने लाइट की सेवा दी है, संजय लाइट हाउस गुड़ी, तो उनके लिए भी एक बार जोरदार ताली। और हमारे कैमरा का सेवा हमारे देवी गुप्ता जी की ओर से और उनकी धर्मपत्नी जी की ओर से निरंतर सेवा किया गया है, जोरदार इनके लिए भी ताली बजा दीजिए। और इसी प्रकार से आप और हम सब जुड़े रहें, जुटे रहें। और जिन लोगों ने यह सेवा निरंतर की है, किसी एक दो चार का नाम लेना बहुत संभव नहीं है, तो सबके लिए एक बार ताली बजा दीजिए। जिन्होंने भोजन में सहयोग दिया, जिन्होंने परसने में सहयोग दिया, जिन्होंने चाय वितरण में सहयोग दिया, चाहे वो मंच की सफाई में सहयोग दिया, कि मंच बनाने में सहयोग दिया, कि यज्ञ पंडाल बनाने में सहयोग दिया, सबका बहुत, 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 बहुत कृपा रही है। और एक, चार, पाँच की ये ऐसी वो नाम नहीं है, बहुत सारे लोग जुड़े हैं। तो श्री पथिक वेलफेयर सोसाइटी की जितने सदस्य जुड़े हैं, उनके लिए भी जोरदार ताली बजा दीजिएगा। और इस यज्ञ में बहुत सारे लोगों ने अपनी अपनी धनराशि भी व्यक्त की है ऑनलाइन के माध्यम से, उनके लिए भी बहुत बहुत शुभकामनाएं बजाइएगा। और हमारी एक बार मौसी के लिए, जो रायपुर से निरंतर यहाँ सेवा देती हैं यजमान बनने के लिए, सुनीता ध्रुव जी के लिए जोरदार ताली उनके लिए भी बजा दीजिएगा। और जितने यज्ञ कुंड में यजमान बने रहे, उनके लिए भी जोरदार ताली जरूर बजाइएगा। और किशोरी जी जहाँ ठहरी थी मेरे छोटे भाई के यहाँ सेंदरी में, उनके लिए भी जोरदार ताली बजा दीजिएगा। अब बच गे हो त मोरो बर बजा दव। हाँ। तो यहीं से वाणी को विश्राम, यहीं से वाणी को विश्राम से पहले एक बार हम और आप सभी किशोरी जी के लिए जोरदार ताली बजाएं, वहीं से आशीर्वाद लें। और इनकी आगामी कथा फरवरी से प्रारंभ है, जो कंटिन्यू हम आप सभी प्रेम सुधा रस चैनल के माध्यम से वो श्रवण पान करते हैं। और हम ये कोशिश करेंगे कि जहाँ जहाँ हमारी कथा हो, दूजन बाई जी का वहाँ पंडवानी हो, हम तो भरसक प्रयास चाहेंगे, भगवान कृपा करे। ऐसी मंगल कामना के साथ आप सबको बहुत बहुत जय सिया राम, राधे राधे, जय जय श्री सीताराम। यहीं से वाणी को विश्राम। कोई छूट गया हो, कोई छूट गया हो, उनके लिए मैं आपके श्री चरणों को कोटिशः प्रणति निवेदन करूं, बुरा ना माने, क्योंकि ये जबान है, छूटना और चूकना संभव है, और 1, 10, 5 का नाम लेना भी संभव नहीं है। बहुत सारे लोग जुड़े हैं, बहुत सारे लोग हैं, तो उनके सबके लिए एक बार ताली बजाकर ये वाणी विश्राम, और हम सभी पुनः जब भगवान अगले वर्ष ये ऐसा यज्ञ करे तो इससे ज़्यादा और आनंद हम आज एक दिन लिए हैं, तो 5 दिन, 7 दिन ऐसा आनंद लेते रहें। खूब खूब हम आप दिन में कथा सुने, यज्ञ का भ्रमण करें और रात्रि में ऐसा कार्यक्रम होता रहे। आज तो एक दिवस पंडवानी हुआ, जब अगले वर्ष ऐसी व्यवस्था हो तो 5 दिवस की पंडवानी सेवा करें, ऐसी हम भगवान से प्रार्थना करते हैं। एक बार जोरदार ताली आप सब बजा करके, दिन में कथा सुने, रात को पंडवानी सुने, कितनी भगवान की व्यवस्था ऐसी हो, ये ऐसा हम सपना आने वाले वर्ष के लिए देखें। तो बहुत बहुत आप सबको बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जय सिया राम, राधे राधे। गांव बस्ती के मन हलो, खटिया के सुतैया हलो, छत्तीसगढ़ हलो। जय हो। हलो के मतलब समझथव? का कथे? कुछ बोलो। छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया। आ ये मोर गोठ ला नहीं समझिया ते मन आगू बिगड़। बोल दे वृंदावन बिहारी लाल। हाँ। तो रागी। हाँ जी। हमन कहाँ आगे दादा? निरतू म आगेन जी, निरतू गाँव में। आ तो इसे अवधपुर हे। आय ना? हाँ। अउ काखर द्वारा पहुँचे हन? कैलाश भैया द्वारा। ओ कैलाश ल तैं भैया कथस, त पार्वती ल भौजी कहिबे। हैं? कोन हे कैलाश भैया हा कथस? एक रूप हे, रिश्ता अनेक हे। हाँ, बने बना डारे रिश्ता ला तो। त एक काम करी का? का काम? हमन ला काबर बुलाहे कथों? कोहो कोहो ले तो खा डरे ह भंडारा म। बेंजो मास्टर मुंह ल उफारे रहा। मैं बता दूं, के घंटा के समय दे हे महाराज? 2 घंटा के। ये दाई, मैं तो 1 घंटा के कहत रहेंव। रात भर कहत हस पीछू तरफ मोला। हाँ, बिहनिया हो जाए, हमला का करे बर। इखर ले हमन हन महाराज, हमर ले उमन हर हवय कह। जय हो। कोन कोन नोनी पिला, हाथ उठावा। छोकरा पिला मन झन उठा का, तुमन ला देबो मौका एको पइत। नोनी पिला कोन कोन आवा? मोर झउहा म लइका कदा पाके दादा। अउ छोकरा पिला मन कोन आ? हमर संख्या कम हे। भाई गे फोसवा मन ला गोठियाथस। त महाराज, हमन शक्ति अन। कोन कोन शक्ति आवा? चल ना, तुमन ला कानन पेंडारी बघवा म बैठा। अउ हमन शक्ति के पति अन। तुमन पति नो हा, गति करइया आया। हैं? तो चलो, मैं छोटे से परिचय देते हुए हमर बड़े भैया आदरणीय हमर कैलाश भैया हमन ला यहाँ मंच में लाए हे, वही कैलाश पति के कथा ला ये 5 दिन ले सुनवाए हे दादा। जय हो। जोरदार ताली दादा। अब वो कैलाश भैया जान गे कि परोसी हमर दू झन बहिनी रहिथे कहिके, अब महू ला नेवते हे बहिनी। पानी ला गिराइस कैलाश ह ना, त मोरो जी थर्र। जय हो। मटासी माटी रे, अंते जाबो तहाँ तंते हो जाए। त कोई बात नहीं है, आज कुरुक्षेत्र मैदान बनाए बर जात हूँ। कौरव और पांडव दल के लड़ाई ल बताहूँ। मैं लइका जाता हूँ, अब एके दारी दूध पियइया लइका नो हवं वो। लइके के अकबा काय मुंह ल अइसे सुकुर दूं मैं। त अच्छा लगही तब हो बइठे रहिहा, अउ नहीं लगही तब पत्नी गली निकल जइहा का। जय हो। कैमरा वाले मोर डहर देखत हे, महूं चल दंव का? हैं? तोरे भरोसा म तो हमर शूटिंग होवत हे। त धन्यवाद देवत हन हमर कैलाश भैया और हमर आदरणीय श्री श्री 108 श्री किशोरी दीदी ला। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। आइए दे मोर ससुर बेटी गायिका का नाम भुला गे वो। ओ संतरा कलर पहिरे तेला काय कथे? आभा दीदी कथे। फाफा? आभा। आई, कइसे ढंग के नाय हो, महूं नहीं जानंव, गड़बड़ा जाथे बहिनी, तुमन सब समझ हे आय? हाँ, छत्तीसगढ़ के गोठ अइसने तो आय, का सागे आलू भांटा। कई झन मन तो दीदी भांटो ए कथे ले, बता भला। ये छत्तीसगढ़ के गोठ हे बहिनी, त चलो, धन्यवाद पहिली के उही मन हरावे, अउ दूसरइया धन्यवाद हमर भंडारी वाला ल देवत हंव। जय हो। का का साग खाया हो? टोटा के आंख ले खाए हे त गोठियाए नहीं सकय। तो धन्यवाद भंडारी भाई ला, जेन सुंदर प्रेम के द्वारा भोजन बनही रे कहा था। कैमरा के शूटिंग वाले बर ताली बजा दो दादा। अउ पांचवा काला कहा हो? कहि दव तोर भांटो ला कथों मैं। आय ना, बिचारा ह मोला आधा रात के जान देथे, जा का करबे। तो शुरू के सूरज बाई खांडे भरथरी गाने वाली। कुछु गोठियाबे के अकबकाय हस कथंव मैं तोला वो। सुकुरदू में वो देखथे ताऊ। जय हो। का बताऊं। तो शुरू के सूरज बाई खांडे। हाँ जी। भरथरी गाने वाली। जय हो। दूसरा मैं दूजन बाई। हाँ। जटा वाली। अब बड़ बड़े बड़े रिहिस बहिनी, लइका होई तहाँ सफा। देख ना काय करी तेला, मुंडरी कर दिही काय हव मोला। तब होल कहा ओ हाँ। सकाल पति देवता तो कहिस कम से कम कह, है ना? तो शुरू के सूरज बाई खांडे, दूसरइया मैं दूजन बाई, मोर ले बड़े तीजन बाई, चौथइया मीरा बाई। हाँ। अउ पांचवा म शूटिंग करिया वाले के बाई कथों। जय हो। जेन बिचारा ला भक्ति भाव म अतका सुंदर भजन कीर्तन म जाए आए ला देवत हे। नहीं तो आजकल के दुनिया ह तो सक्की हे, का करबे? बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो चले कुरुक्षेत्र मैदान। जोरदार ताली के गड़गड़ाहट से आगे बढ़े जाए। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। रागी। हाँ? वो पेट्रोल टंकी वाले हवय। हाँ? वो जल्दी जल्दी भरवाए ला पेट्रोल हो। जय हो। रोड के रेंगइया मन जाम झन करिहा, ट्रक मन रेंगत हे। हाँ। अब चाहा झन। काबर? काबर? कोदे बीना बजाबो। हे तीजन बाई। हाँ? तैं तीजा के दिन होय। हाँ? तोर नाम तीजन बाई रखा हे। जय हो। अउ मैं भाई दूज के दिन होय त मोर दूजन बाई। जय हो। प्रभु या कर लाजा। आहा! राजा दुर्योधन के आंख म नींद रहे नहीं, पेट में भूख। हाँ? कर्ण दानी ले बोले, हे मित्र, हाँ जी। आप मन अइसे ढंग के लड़ाई करो, जइसे 10 दिन के लड़ाई भीष्म पितामह 10-10 हजार राजा ला मार के, हाँ। जब विजय शंख बजा के शिविर लहुटी, हाँ। परंतु पांचों भाई पांडव एको हाथ नहीं लगे। वाह भाई वाह। 5 दिन के लड़ाई गुरु द्रोणा की। हाँ। बाण के बरसा, मुर्दा के ढेर कर डरी। हाँ। परंतु पांचों भाई पांडव एको हाथ नहीं लगे। वाह भाई वाह। 17वां दिन के लड़ाई तोरो निकलत। हाँ जी। एक दिन के लड़ाई तो पार हो गे। हाँ। आ ये 2 दिन के लड़ाई बाकी हे। वाह भाई वाह। कइसे के मारा? कइसे के मारा? हे कुलपति। हाँ? दोस्ती में दोष ना लगे। हाँ। ऐसे काम करो, वो भी दोस्ती क्या काम का? अच्छा। जो दारू में पानी मिला दे। वाह भाई वाह। तेकरे खातिर लड़े। बगर मारे न छोड़ा। हे कुलपति, लड़े तैयारी करो। बस, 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 मैं जान डरेंव। हाँ? अरे सर्वस्तन हमरे चाय। हाँ जी। अउ लड़े बर बाण तरकस घलाव हमरे चाय। परंतु तुंहर जो मन के आत्मा हे ना, हाँ। वो पांडव के तरफ। वाह भाई। तभे तो भीष्म पितामह छोड़ दी। हाँ। गुरु द्रोणा अपन पुत्र के दुख म प्राण दे दी। हाँ जी। अरे पांचों झन ला नइ मारिस भइया, एक दिन तोरो निकल गे। वाह भाई वाह। का करके का करबे तेला तैं जान। हाँ। मोर डहर जकर जकर झन देखा। जय हो। काबर? काबर? सादा तरोई हा। हे करन। हाँ। आदमी के सदा जवानी नइ रहे। हाँ। आई बचपन खेले कूदे। हाँ। दूध पिए मनमाना। हाँ जी। जाना क्यों घबराना, एक दिन राम के यहाँ है जाना। वही प्रकार। हाँ। आई जवानी हो गई दीवानी, और सखियों से मुस्कुराना। वाह भाई। जाना क्यों घबराना, एक दिन तो बर्बाद हो जाना। हाँ। ये दूसरा अध्याय। और तीसरा में आई बचपन खेले कूदे, दूध पिए मनमाना। हाँ। आय ना? हाँ जी। देखो का का करत हे। जय हो। सादा दरोई हा ना फूले रे, सादा सावन हो, सादा दरोई हा ना मोर भाई। सादा जिए न को, सादा जवानी हा ना मोर भाई। सादा जिए न को, सादा जवानी हा ना मोर भाई। सादा जिए न को, सादा जवानी हा ना मोर भाई। एक बात बता दंव तोला। हाँ? आरी आरी पारी पारी अपन अपन करो तैयारी। जइसने बोहा तइसने लुहा। हाँ जी। आमा के पेड़ लगाहा त आमा फरही। हाँ। अउ आमा के सीजन नहा गे, केरा फरा कहिबे, तोर ददा के नहीं लगय। वाह भाई वाह। भगवान पहिले कहि दे हे। का कहे? तुम कर्म करते जाओ, फल की चिंता झन करिहा। जय हो। कई झन मन तो बगीचा म बिही पेड़ लगाए हे, सीजन म आमा फरही रे कहा। जय हो। काबर? काबर? झाड़ लगा ले बबूल के, आमा कहाँ ले हो, ब्रह्मा के लिखा हे। हे करण। हाँ? आप मेरे मित्र हो। हाँ। और मित्र के कारण मेरी इज्जत ना मिट जाए, मेरे कुल परिवार नाश ना हो जाए। हाँ जी। इसके कारण मैंने आपका सहारा लिया। हाँ। कृपा करके अपना राय बताइए। वाह भाई वाह। झाड़ लगा ले बबूल के, आमा कहाँ ले हो, ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर भाई। तार नहीं टरे रे। ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर भाई। मिटे नहीं मिटे जी, विधि के लिखा नहीं मिटे मोर भाई। टरे नहीं टरे रे, ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर भाई। ओ समय का नादानी, मार गुस्सा के मारे कहे, हे कुरुपति, हे मित्र। हाँ। मोला छोटे से बड़े लइका यही कहे, बोल न कर्ण पुत्र सूत्रदानी कही। जय हो। ओ समय मोला अंग देश के राजा बनाए। हाँ। अउ माथे मा मुकुट अउ कुलम के तिलक लगाए कहे। कैसे? क्या बात है? ठीक बोलत हंव कि नहीं? हाँ। तो कहे, हाँ यार, छोटे से बड़े लइका यही कहे, बोल न कर्ण पुत्र सूत्रदानी कही। ओ समय मोला अंग देश के राजा बनाए। हाँ। ओ माथे मा मुकुट अउ कुलम के तिलक लगाए कहे राजा। वाह भाई। देख रे खाती लाड़े। हे कुरुपति, हाँ। मेरे रहते तक नो टेंशन, नो परेशानी। वाह भाई वाह। देख रे खाती लाड़े। अरे जेखर खावा तेखर गुन गावा, हाँ। अउ जेखर नइ खावा तेनो ला सीधा रस्ता बतावा। जय हो। बगर मारे। का नादानी, शिविर में गुस्सा के मारे घुस गे। हाँ जी। पर्दा ला झन चीरिहा रे, नहीं तो जी नहीं बचाए। वाह भाई वाह। शिविर के अंदर घुसरी तहाँ कोनो बिलई ना झांकय कहा। रात भर बिचारा राजा दुर्योधन के ताना ला सुने रथे, तो कहाँ सोझ बाय रहे? तो सियान मन कथे, तीन आदमी ला तो बिल्कुल नींद नहीं आय। जय हो। तीन आदमी ला कभू नहीं आय। कोन कोन ला? हैं? पहली नींद काला नहीं आय? काला? जेखर खटिया म ढेकना रथे, तेनो मन ला नींद नहीं आय। जय हो। काखर काखर घर म खटिया, हाथ उठाव। खटिया के जमाना गय हवय। हवय, कई झन मन खटिया टोरथे। जय हो। काखर काखर घर म खटिया हे बहिनी? सत्यानाश हो। सियान मन कथे कहावत में। का कथे? जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। जय हो। अब घर घर म लइका चलथे ना, खटिया नहीं बउरेंगे। हाँ। पलंग बउरे, पलंग। हाँ। ढेकना ह नहीं चाबही त मच्छर बन के उड़ियाही। हैं? हाँ। हाँ कथे, तोरे घर में उड़ियावत हे ढेकना मन मच्छर बन। सबेच में हाँ कथे हव। मच्छर तो उड़ियाथे। आय ना? हाँ। त जेखर घर म मच्छर रथे, तेनो मन ला नींद नइ आय। जय हो। ओ मच्छर मन के कहना हे, भगवान बर बारा झन बारा, मगर मेरे लिए personally, I no don't worry का। हेलो। हाँ, कुछ समय बढ़ाए हैं। श्री पथिक सोसाइटी के अध्यक्ष परम सम्माननीय राजकुमार पटेल जी की तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। आप है परम सम्माननीय रंजीत सिंह, फील्ड कोल ड्राइवर, झारखंड वाले की तरफ से 101 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। ओहू मन काबर देवत हे, अभी ले कथंव मैं। तोला नहीं देथे, मोला देथे वो। महूं तो अगरबत्ती बनवाए हंव, दू ठन ट्रक में आवत हे, बड़का जनी कथंव। अउ ला अयोध्या भेजे हंव, बार दे हा, 2 महीना ले बरत रही मन के। ओह मच्छर वाले अगरबत्ती हे, भगवान वाले नो हे। धोखा में झन रइहा। ओतना बड़ा अगरबत्ती ला कोनो किनारे नहीं सकत, ते मन अगरबत्ती बारिहा। तेखर तो मैं तीन ठी खंभा ला इसने गड़ियाए बइठे हंव। तो पहला आदमी नींद काला नहीं आय? काला नहीं आय? हमर घर म चांटी हे का? चाबेच करही। तो पहला नींद मच्छर चबइया ल नहीं आय, अउ दूसरा नींद नोनी बाबू जेखर बाढ़े बाढ़े मोबाइल ल धर के सड़क तरी म किंदरत हवय, ओहू मन ला नींद नहीं आवय कहेगा। ओखर ददा ह आगे, टूरा मन मरत हे, कहाँ सिरा हे कहा। जय हो। कहाँ हो रे? त बिचारी दाई ददा मन ला नींद आ जाती धक्का। त कई झन मन लड़ाई करथे, हाँ, ओही ला मया करथस, हमला नी करस। जय हो। त ददा, बढ़िया हाथ गोड़ रथे त ध्यान नी दे। एको ठन कुछु कटाए थे ना त अड्ढा टंगाए रथे। आय ना? हाँ। त जेन ह बिगड़े रथे बहिनी, तेखर बर दाई ददा मन ला ज्यादा ध्यान रथे। जय हो। कोनो मेर हपचावा झन पौवा ला पी के टूरा मन तकले। अता तो सोच बाय आगे तोला का चिंता करही? आन के बेटा बन म जावत हे, आन के बेटा राम कहलावत हे। अच्छा लगत हे, अपन बेटा नवरात्रि में भेजे करा मंजीरा बजाए ला। कोनो नहीं भेजाए वो, ढोलक वाले बिचारा मन ला देखत हे, हैं? कहाँ कहाँ ले आय हे मन ददा, इही मन जाना। त बहिनी हो, ये संसार हे। और तीसरा नींद काला नहीं आय केहे महाराज? काला नहीं आय? देखे फेर मोला प्रश्न उत्तर करत हे, वो बताए तो हाँ, तोर नोनी बाबू नहीं? नहीं हे। अरे निचट कुंवारा हे काय वो? फोकट में मांग ला भर डरे कथंव मैं हो। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी, डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी, डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना गा। ये पाना के बिना जी। डारा होगे सुन्ना गा। ये पाना के बिना जी। डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी। का नदानी होत बिहनिया शिविर के सामने खड़ा हो गए। हाँ। अउ मार गुस्सा के मारे कहे का, सुन लो। हाँ। यहाँ बड़े बड़े राजा महाराजा आए हो। हाँ जी। घोड़ा वाले घोड़ा, गजेंद्र वाले गजेंद्र, पैदल वाले पैदल। हाँ। और रथ वाले रथ तैयारी करो। वाह भाई वाह। हीरो होंडा वाले मन झन जा रे, पेट्रोल के तेल ह बाढ़े हे। वाह भाई वाह। तो कहे, राजा के राज्य में आए हन तो हाँ जी, हाँ जी कहना है। हाँ। कोन ह नहीं कहे दादा? वाह भाई वाह। राजा चंचल करा राजा घोड़ा ला कुदावे भाई। राजा चंचल करा राजा घोड़ा ला कुदावे भाई। वो तो घोड़ा ला कुदावे। घोड़ा ला कुदावे भाई। चार प्रकार के कुरुक्षेत्र मैदान में रथ पहुंचे। हाँ। चारों तरफ नजर लगा के देखे। हाँ। तो कर्ण दानी कहे। का कहे? ये अर्जुन! हाँ? अरे कहाँ हो? अरे सामने आओ, सामने। हाँ जी। भीष्म पितामह अउ गुरु द्रोणा के बाण से बच गए हो। हाँ। अउ आज मोर बाण से बचाए के खातिर इंद्र, कुबेर, वरुण कहूँ तोर ददा आ जाही त प्राण नहीं बाँचे। वाह भाई वाह। ये अर्जुन! हाँ। अरे सामने आओ, सामने। हाँ जी। बार बार सामने के ताना ला सुनिस त मुरलीधर कन्हैया के आँख लाल हो गे। वाह भाई वाह। धरे हाथ में वो तो धीरे धीरे राधा। आठ घोड़ा। हाँ। श्वेत के समान। हाँ। सफेद कलर हो, व्हाइट। हाँ। सफेद घोड़ा, हीरा मोती पन्ना सहित जड़े। हाँ जी। ध्वजा फटाका लगे, बजरंग बली चढ़े। हाँ। जय श्री राम। जय जय श्री राम। तुमन कहिया हो अयोध्या स्थापत करो। जय श्री राम। जय जय श्री राम। बजरंग बली कथे, कहाँ लेगही हमला घुमाए ले? कृष्ण भगवान कथे, सोज बाय बैठे रह, अयोध्या में स्थापना हे। हाँ, बजा ताली। वो तो धीरे धीरे राजा। बाणधारी अर्जुन कहे, हाँ। हे केशव, हाँ जी। हे कन्हैया, अच्छा। हमर रथ ला कहाँ लेगत हस? तो कहत हे, बिलासपुर डहर लेगत हँव। काबर? ओ कोनी डहर शिव पुराण होवत हे किशोरी दीदी के। हाँ, निरतू गाँव मा। है ना? हाँ। तो कथे किशोरी, तो कथे हाँ, किशोरी का मतलब होता है कन्हैया के स्वर किशोरी। जय हो। बोल किशोरी महारानी की। जय हो। उहाँ कोन हे? कहाँ? तो कथे व्यवस्थापक मा अउ मेन मुखिया मा तो कैलाश भैया हे। बजा ताली। तो अर्जुन कथे, ले जा यार, महूँ देखे जाही चिखला मा। अच्छा। जहाँ कर्ण बीच बानडोर। हाँ? अर्जुन के रथ ला कृष्ण भगवान कर्ण के सामने में खड़े कर दे। हाँ। बाणधारी अर्जुन कहे, करण। हाँ। अजय करण। हाँ। करण कथे, हम काय करन, कतका बेर ले तो बुलावत हन तुमन ला। जय हो। नहीं चिन्हत हा कहत हे। अच्छा। तो कथे, नहीं चिन्हत हँव यार। त कइसे तोर आँखी में कइसे कमजोरी हो रही हो? हाँ जी। तो कथे, नहीं, तोर जुन्ना वाले कवच कहाँ गे? का करबे, जेखर जाति आ रथे तेन काय करही? कथे, नवा पहिर के आए हँव। हाँ। नवा ल पहिर के आए हस? तो कथे, हाँ यार, नवा ल पहिर के आए हँव। तो वो जुन्ना ल कहाँ छोड़ आए? तो कथे, तइहा जमाना के ला बइहा मन धर के। जय हो। हेलो, तुमन तो चुपे रहा, तुही मन एनटीपीसी आओ, बरा था। मैं तो दिखत हँव, बाकी ला छोड़ कहा। तो अब के लइका मन नवा नवा कपड़ा पहिने। कहे, आजकल के नवा लइका मन जींस पैंट ला चीरत हे, एहा फैशन ए कहत ले। अउ हमन पहिली जमाना म चिरहा रहय, तेला सूजी धागा म सिलन बहिनी। जय हो। ओला नवा कपड़ा कहन, प्रेस करन तेरे। अब के पहिनत हे दादा, का पहिरत हे ला, का वही मन जानय दाई। जय हो। वो का कटिंग कटावत हे, काय कटिंग ए महना? Hippie cutting. ना दादा, टूरा छोकरा पीला मन खड़े बाल, ठक ठक ले बोकरा पीला कस। आय, बड़, मगर हीरो कस दिखथे छोकरा मन। जय हो। अब सबे झन अमरीश पुरी थोरी बन जही, अमिताभ बच्चन, ओमन तो नहा के। तो बाणधारी अर्जुन कहे, करण, हाँ जी। तोर भुजा में हिम्मत और ताकत हे, तो लड़ाई के तैयारी कर, फालतू बड़बड़ा झिन। वाह भाई वाह। जब शेर के सामने जब सवा शेर आथे ना, हाँ। तभे लड़ाई मजा आथे। वाह भाई वाह। ये बात ला जब कर्ण दानी सुनिस, हाँ जी। तो कहे, बोल, कौन कौन से बाण के उपयोग करबे? वाह भाई। कहे, तैं जान, मैं नी जानों। काबर? काबर? सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो के बिना ना गड़के ना। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो के बिना बिजली ना कड़के ना। ये तरफ ये पांचों भाई पांडव हो। सावन बिना एक तरफ पांचों भाई पांडव तैयारी करे लड़ाई के। ये तरफ ये कौरवन के सेना रे। एक तरफ कौरवन, यार आखिरी सेना खड़े हे। उठाए गांडीव धनुष, लगाए बाण दे। इधर छोड़ दो बाण ला। छोड़ दे, बहुत गोठियावत हे। कतका साल ओढ़ाबे, कतका चिंता तोला वो, अपन सास कि कोन ए दाई, काकी सास ओढ़ लेवा कहत हे। लइका ला ओढ़ावत हे वो। आय, ये डहर बाण ला छोड़ों का महाराज? छोड़ दे। छोड़ दे कथे नोनी पीला, हमर प्रजाति के मन बइठे। नी छोड़ों, हमरे दल ह जादा दिखत हे। ये डहर छोड़ों का कहत हे? ओमन भविष्य हे देश के। ये पुर्रू मन काय भविष्य हे कथों मैं। हैं, मोबाइले भर म तो मोला हूबहूब नहीं देखत हे। मोबाइल म तो रात दिन देखत हे रे। हैं? मोबाइले म बिगड़त हे बेटा, झन अत्याचार। हाँ, हाँ, तो डहर नहीं छोड़ों दादा, हाँ, भगवा कलर पहिरे साग तनी छोड़। ये डहर छोड़ दों का? छोड़ दे, ओकरे डहर छोड़ दे। त कैमरा वाले ह तो काट दिही मोर गोठ ला। बने देख के खड़े रहिबे, वो डहर उलंडबे झन कथों मैं दादा। टीप म खड़े हो गे हा। कोने हमर ससुर बेटा हे काय हो? हे ना? त जा, वो डहर, रोड डहर जेन किंदरत होही ना, टावर नहीं धरे, तेरे डहर धरबे कहा। जय हो। धरा रा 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 रा। ए भैया। जोरदार ताली। बाण के बरसा, मुर्दा के ढेर लगे रहे। हाँ? विमान ला छोड़ के देवता मन भगावे का। हमर जीवन नहीं बाँचा। अरे, भागो। भागो, भागो, भागो। दूसरा राजा कथे, कहाँ भागहूँ? हाँ? आज तो भागहूँ अउ काली पट ले मरहूँ। वाह भाई वाह। जाना क्यों घबराना, एक दिन राम के यहाँ है जाना। हाँ। है ना? हाँ जी। हमर काम हे राजा संग लड़ाई करना। हाँ। काबर? काबर? मालिक खोजय काम अउ नौकर खोजय दाम। वाह भाई वाह। मालिक ला काम से मतलब रखथे अउ नौकर ला अपन दाम से मतलब। जय हो। अउ कोनो कपड़ा वाले ह राख लिस ओला नौकरी म, अउ कहूँ दीपावली के गिफ्ट नइ दिस त भई गे चार ठन चद्दर गायब। जय हो। ओला मुसवा लेगे, बिलई लेगे कि कोनो लेगे, हम नइ जानन कहा। काय तो कपड़ा ठेका ले हन, देखाय ठेका ले हन, लेगे ठेका ले हन। वाह भाई वाह। है ना? तो मालिक का मतलब होता है जिम्मेदारी। जय हो। और नौकर का मतलब होता है दास। और दोनों की बड़ा जोड़ी है महाराज। हाँ जी। तो दूसरा राजा कथे, कहाँ भगहूँ? हाँ। आज तो भगहूँ, काली पट ले मरहूँ बाबा। हमर काम है राजा के संग आए हन लड़ाई करना। जीवन मरण की बात कौन कहे? वाह भाई वाह। यहाँ दूसरा राजा कहे। हाँ। दोनों दल में ऐसे बाण चलत हे। कैसे? कि आने वाला परलय ना हो जाए। वाह भाई वाह। तो तीसरा राजा कहे, तुम सफ्फा पागल हो बड़े भैया। हाँ जी। अरे भैया, जहाँ धर्म है वहाँ कृष्ण। हाँ। और जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं है। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। देखे, पार्वती कथे, भोला। का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। का बात हे? तुमन तो कथा कौरव या पांडव दल में देवी देवता के लइका हे। हाँ। त ये मन काबर मरे बर झपावत हे कथे। जय हो। शंकर भगवान कथे, तैं जान काबर तैं महतारी हे। जय हो। शंकर भगवान महतारी हे। पार्वती ला कहत हे। अच्छा। कथे, हाँ। जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे फइका। हाँ। अउ जइसने जइसने देवी देवता तइसने तइसने लइका। जय हो। हमन लीला करथन, अउ ये मन टूरा मन उतारत हे अपन आप को। जय हो। कई झन मन तो शंकर भगवान मन गांजा पियत हे, हमला पिए म का हे रे? जय हो। एक दिन भेंट डरेंव झन छोकरा ला, कइसे रे, तैं दारू मन मउहा पिए शुरू कर देस बेटा? कथे, हाँ मौसी, कर तो दे हंव। त कइसे? त तहीं त कहे हवस हसवा, भगवान के ला कुछु ला धरे करा रे, कुछु काम ला करे करा। हाँ। त भई गे वही म भुला। जय हो। त मैं कथंव, बेटा, दारू गांजा ला पीना पाप हे। त कइसे पाप हे? अरे बाबा, तैं ह पिए ह, त ओती तो हलकानी। हाँ। त कथे, जब मैं पापी हो जाहूँ मौसी, त मोर ले बड़े महा महा पापी महादेव ह तो उज्जैन म बइठे हे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। त मैं कथों, का होगे उज्जैन वाले ला? तो कथे, तें नी जानस मौसी, तें हमी मन ला दारू गांजा पियत देखत हस, ओती जा उज्जैन म देखबे, ढरकावत हे ओ, कती जावत हे गम नी पा। जय हो। काल भैरव ह? काल भैरव ह? हाँ। उहाँ नरियर वरियर नइ चढ़े, उहाँ चेपटी सीसी लेके जात ह टन्नक। जय हो। भोले बाबा का दरबार कैलाशी है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को तैयार है। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार, जो भी मांगो सो देने को तैयार। अलख निरंजन। शंकर भगवान ला पियाबे त तो दिही। हाँ। त कइसे पियाबे? कइसे? उहाँ खुद मिलथे पौआ ह, त पीथे। गौरी गौरा मन ला देखबे, ओ बम बम चढ़े रही, तहाँ चिलम ला लावा रे, सब दम इही म हे कह। खावाथे सोंटई। एक पतरी रैनी झैनी राय रतनपुर। एक पतरी रैनी झैनी राय रतनपुर दाई, राय रतनपुर। हाँ। ओला चढ़त हे का ओ? अई झूल झूल के गावत हे का ओ? मैं ह चढ़त हे कहत हे महाराज। त ये तरफ तो कहे पार्वती, ते कोन कोती? ये देवी देवता कोन हे? कोन हे? ये जो कर्ण दानी हे वो सूर्य के पुत्र हे। हाँ। और जेन अर्जुन हे तेन हा इंद्र के पुत्र हे। जय हो। वो ह अपन परिवार के, अपन भाई बंधु के कारण वो खड़े हे, और ये जो कर्ण दानी हे वो मात्र एहसान के नाम से खड़े हे। जय हो। एक दोस्ती में, काबर? काबर? दोस्ती वही है जो जीवन में दोष ना लगाए। जय हो। अब आजकल के दोस्ती ला कहाँ पाबे? हाथी मेरा साथी देखे पिक्चर ला, ओ मनुष्य हाथी मेर दोस्ती करे हे। हैं? यही हमर छत्तीसगढ़ हे बहिनी, घर के लक्ष्मी ला रखे बर जगह नहीं, कुकुर के मुंह ला चाटत हे। जय हो। भगवानो थर हे, अउ का होही, भगवानेच मालिक हे कहत हे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ पूछे पार्वती रामा, प्रभु दर्शन कब होएगा भोलानाथ पूछे पार्वती रामा, हरि दर्शन कब होएगा भोलानाथ पूछे पार्वती। ये एक तरफ या पांडव दल के सेना रे। भोलानाथ पूछे पार्वती। एक तरफ या कौरव दल के सेना हे। भोलानाथ पूछे पार्वती। रामा। हरि दर्शन कब होइहै। भोला। का बतावंव तोला? का बतावंव तोला? जय। अरे शिव पुराण मा तोला बुलाए हे, त हमन तो बुलाए हे यार। हाँ। त ये तरफ करण अर्जुन के माते लड़ाई। कैसे? अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा ले मचलत भीमसेन। भैया, मचलत भीमसेन आगे बढ़े भाई। मचलत भीमसेन आगे बढ़े भाई। मचलत भीमसेन आगे बढ़े भाई। भीमसेन दोनों दल के बीच में घुस गए। हाँ? गदाधारी भीमसेन कहे, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ जी। परंतु ये मन सैना सैना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ? अउ जब तक उपद्रव मैं नहीं करहूँ, हाँ। तब तक कौरव मन सामने नहीं आवय। ये सोच के गदाधारी अपन गदा ला लेके रथ के पहिया में घुसा दी। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ जी। तब के ताकत भर भीमसेन अपन भुजा ला बढ़ावे का। का? धररररररर। जब रथ ला फेंके, हाँ? तो हाथ म धरे रहे तेनो चूराचूर, हाँ जी। अउ नीचे म दबे रहे तेनो चूराचूर। तेनो चकनाचूर। हाँ। तो बेचारा मन नीचे म दबे दबे कहे का? का कहे? बचाओ, बचाओ, बचाओ। जय हो। गदाधारी भीमसेन कहे, बचाने वाला कम से कम सामने म तो बुला। हाँ जी। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। हाँ। ओती बेचारा मन दबे दबे कहे का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, बोलन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। हाँ, मर गे, मर गे, मर गे, मर गे, बोलन लागे भाई। ये दोनों दल में मर गे, कहन लागे भाई। अरे बचाओ। अरे बचाओ, कोई है, बचाओ, बचाओ, बचाओ। देख दसा भीमसेन, लड़े के तैयारी। दुशासन मन में सोचे हाँ। कि सैना सैना में अतका खलबली मचे हे। हाँ। हो सकथे पहलवान मन, पांडव मन कहीं पहलवान तो नहीं बुलाए? हाँ जी। पांडव मन बाहर से पहलवान तो नहीं बुलाए? हाँ। ये सोच के दुशासन आगे बढ़े। हाँ। अउ वही में जाके झपा गे जेमे गदाधारी भीमसेन दबोचे रहा। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही गदाधारी भीमसेन दबोचे रहे। हाँ। दोनों सेना ला। हाँ। हाथ में धरे रहे तेनो चूराचूर। हाँ जी। तेनो चूराचूर। दुशासन में मन कहे। हाँ। हाँ, मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए हे। हाँ। ये तो गदाधारी भीमसेन। अच्छा। एक झन नहीं, दू दू झन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं आवाज नहीं दूं, तब तक गदाधारी भीमसेन छोड़ने वाला नहीं है। वाह भाई वाह। भीमसेन? हाँ। अजी ओ भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। ए भीमसेन। हाँ। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। हाँ जी। ये सेना के साथ में कोई फायदा नहीं। वाह भाई। तब कृष्ण भगवान कहे, अब नहीं बाँचे ओखर ददा ह कहे। हाँ। एक दुशासन के बात गदाधारी भीम सिंह सुनाय। हाँ? तो पीछे पलट गए। जाओ जी। जय हो। आज 17वां दिन के लड़ाई में हाँ। आज तोर मोर मुलाकात पहली बार हो। हाँ जी। तो बोल, कैसे लड़ाई लड़बे? हाँ। अउ फेर जब तैं सामने च में आ गे हस, हाँ जी। त ये बिचारा मन ला मैं मार के का करूं? वाह भाई वाह। धक्का मार के कहे, "जाओ।" का बोकर बोकर मुड़ देखत हे रे? हाँ जी। मोर संग में लड़ने वाला तो आगे हे। हाँ जी। दुशासन कहे, बाप रे बाप, अगर गदा युद्ध कहत हव, हाँ? तो गुरु द्रोणा मेर सीखे तो सीखे, भैया बलराम मेर एक्स्ट्रा जाके सीखे। वाह भाई वाह। तो भीमसेन के आगे मा गदा युद्ध में तो बिल्कुल जीरो हों। जय हो। तो भीमसेन के बात में कहे, अरे गदा युद्ध नहीं भैया, हाँ? लड़ना है तो मल्ल युद्ध हो जा। वाह भाई वाह। गदाधारी गदा ला अपन लेके दुशासन घला अपन गदा ल रख दिस। जय हो। वो तो जंघा ला ठठावत हे। वो तो भुजा ला बड़ा है भाई। वो तो जंघा ला ठठावत हे भाई। वो तो भुजा ला बड़ा है भाई। वो तो पटकी पे पटका होवत हे। वो तो लड़े हो जाए। ये दे भुजा ला भुजा मा मिलावत हे। ये दे लाड़ा ला लागे भाई। ये भीमा अउ सेन दुशासना। ये दे लाड़ा ला लागे। दोनों के पैर एक समान जमे रहे। हाँ। और दोनों के हाथ फिसलत रहे। हाँ जी। ओमन तेल लगाए रहे रागी। हाँ। का तेल लगाए रहे? सरसों तेल लगाए रहे। हैं? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा के आए। जय हो। लड़ाई झगड़ा के मामला हे। हाँ। लहसुन ला कड़का के सरसों तेल। डाल दे। आय ना, फली तेल लगाथव, का लगाथव? हाथ गोड़ पिराथे त। तुहू मन कम नहीं हो, पति ला पटकी पटका करत हो, फाट ले जान रही देखे। जय हो। मैं लड़ाई झगड़ा गोठ ला गोठियाथंव, सेवा बर नहीं कहत। मन के बात ला कार बोल दिए भाई। आय ना। हाँ। त दूनों झन महाराज, हाँ। जब फिसली के फिसला होवय तब के जाके। जय हो। वो तो धक्की के धक्का। वो तो लाड़ा ना लागे भाई। भीमा अउ सेन दुशासना, ये दे लाड़ा ना लागे। आय छाती म मार पैर रख के दबो। उठा रहे। अब भुजा ला धर के महाराज धरा रा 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 रा। दुशासन कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ। कोई है? बचाओ, बचाओ।" देख दशा भीमसेन, मारे के तैयारी दुशासन ला। हाँ। आ एती बिचारा दर्द म कड़हत रहे, बचाओ। तो देख के गदाधारी भीमसेन कहे, "अरे ओ नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, हाँ। जेन तोर प्राण की रक्षा करे।" वाह भाई वाह। तब फेर बिचारा दुशासन कथे, "हमला बचाओ, बचाओ, बचाओ।" तो वहां कौन सामने वाले आय? वहां कोई सामने में नहीं आय। हाँ। तब के दारी चिल्ला के मार गुस्सा के मारे भीमसेन कहे, "कोई है? कौन है पांडव दल में जो ये दुशासन की प्राण की रक्षा करे?" हाँ जी। अर्जुन कथे, "ले, कौरव ला कहे, कहे पांडव दल ला चिल्लावत हे। ये होश में नहीं हे का?" फेर चिल्लावे, "कोई है? कौन है पांडव दल में जो ये दुशासन के प्राण की रक्षा करे?" वाह भाई वाह। फेर अर्जुन कहे, "देखत हस कन्हैया, एक झन दुशासन ला का पछाड़े हे, अपन आप ला शेर समझत। जय हो। हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। मोर रथ ला वो भीमसेन के सामने म खड़े तो कर दे। हाँ। अरे महूं तो बतांव कि वो शेर हवय त ओखर भाई सवा शेर हवय। वाह भाई वाह। अपनेच माता कुंती के पेट ले नइ होय होही, हमन तो होय। अच्छा। हैं? हाँ जी। तब के दारी कृष्ण भगवान पलट के अर्जुन ला देखे। का? कहे, अर्जुन, तैं का करत हस? अरे भइया, गदाधारी भीमसेन के तोला ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं। का बात हे? अरे वही नरसिंह रूप धारण हे, जो मैं भक्त प्रहलाद बर वो रूप ला वो खंभा में धारण करके फोड़ के निकले रहेंव। जय हो। अरे भइया, तहूं देख अउ महूं ला देखन दे, फालतू बड़बड़ा झन। जय हो। आज ना तो तोर गांडू धनुष काम आय अउ ना मोर चक्र सुदर्शन। वाह भाई वाह। अरे तहूं देख भइया, महूं ला देख। काबर? काबर? अर्जुन कथे, कइसे कन्हैया, ये भीम ला देख के डरावत हस? हाँ जी। कृष्ण भगवान कथे, भीम ह मोले बड़े त मैं ओखर इज्जत करत नइ हंव। ओहा अइसे गुस्सा हे, अपन प्रतिज्ञा ला सामने म लाही। वाह भाई वाह। तो ये अर्जुन के बात कृष्ण भगवान ला समझ नइ आइस तो कथे, कन्हैया, का बात हे? अई एला नइ जानन ददा मोर। काला नइ जानन, नइ जानन जी? कृष्ण भगवान कहे, ठाकुर के जात ठठाय भर ला जानथव। हाँ। हैं? अरे ठाकुर जी तो कृष्ण भगवान स्वयं हे। हाँ जी। कहथे, भइया, मोरे कस धैर्यवान हो, तहूं धैर्य धारण करना सीखो। हाँ। धीर में खीर मिलता है, अउ जादेच कहूं डबका दे तो खिचड़ी बन जाता है। जय हो। अई एला नइ जानय गजा मोर रतिहा के झगड़ा नइ जानय। जोरदार ताली। जय हो। एला नइ जानय हो, एला नइ जानय। एला नइ जानय हो, एला नइ जानय। काला काला नइ जानय हो, एला नइ जानय। एला नइ जानय हो, एला नइ जानय। कृष्ण भगवान कहे, का कहे? भगवान कसम नइ जानस तभे अतका कुरुक्षेत्र मैदान में पहुंचे हस। काला नइ जानय? है ना? हाँ। तो कहे अर्जुन ला, कहे जब धर्मराज हा लड़ाई होय से पहिली अपन पितामह ला, अपन गुरु ददा ला मिले गे तो तहीं टोकत रहे। हाँ। हैं? अउ जाने तहाँ ये दे गीता ला सुने ले शुरू कर दी। जय हो। अब आज ये फेर ये दे भीम से लड़ाई करे बर शुरू करत हे। हाँ जी। तब फेर बीच में टोकत हे। हाँ। एला नइ जानय हो, एला नइ जानय। एला नइ जानय हो, एला नइ जानय। काला काला नइ जानय हो, एला नइ जानय। एला नइ जानय हो, एला नइ जानय। अर्जुन कथे, नइ जानय, नइ जानय कहिबे कि कुछु बताबे? हाँ। आगू पाछू हे? तो कथे, बोल, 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 का बोलत हे? तो कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। ताली ला बजाहा कि महीं बजाहूं कथा तमुरा छोड़ के। भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। मोबाइल ला झन फेंकिहा तहाँ बेकार है कहिके, वही तो हमर संस्कार है, है ना? तो कहे अर्जुन, क्या बात है? सत्संग में वो शक्ति है जो आज कुरुक्षेत्र मैदान में मैंने तुमको जो गीता का उपदेश दिया है, वो तुम्हारे लिए नहीं, किसके लिए? जन कल्याण के लिए दिया है। जय हो। और इनको गीता का उपदेश देने के लिए मुझे पहला आदेश हनुमान जी ने दिया। हाँ। और हनुमान जी के नाम से मैंने गीता का प्रचार प्रसारण किया है। जय हो। तो कहे, का? हम न जानथन भइया, तैं का कहिबे तेला का तैं जानत हस। तो कहे का? का? दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार रांधेंव। दार रांधे, भात रांधे, घीव के डार रांधे। दार रांधेंव, भात रांधेंव, घीव कथे, द्रौपदी, अव ये द्रौपदी। ते कोन गोदी? ले, मोर कन्हैया, मोर गिरधारी, मोर बनवारी, मोर भाई कहत रहे। हाँ। ओ लड़ाई के झगड़ा म, ओ जिहाँ लड़ाई झगड़ा होवत हे, हाँ जी। अउ तोर प्रतिज्ञा जहाँ पूरा होवत हे, ते मेर तोर भाई कृष्ण हा जाके सत्संग कर। द्रौपदी कथे, का? तो कथे, हाँ। ओ चल ना सुनबे, ओ का का बतावत हे। द्रौपदी कथे, का गोठ ला बता दिही दादा? द्रौपदी मन में कहे का? का? दार रांधेंव भात रांधेंव घीव के डारेंव बघरा। दार रांधेंव भात रांधेंव घीव के डारेंव बघरा। दार रांधेंव भात रांधेंव घीव के डारेंव। ओए! दार रांधेंव भात रांधेंव घीव के डारेंव बघरा। द्रौपदी कहे, दार रांधेंव भात रांधेंव घीव के डारेंव बघरा। हाँ। अउ पांडव के संग म दिन मान बने रथन, मगर रात के होथन झगड़ा। जय हो। त कथे, झगड़ा? त कथे, हाँ। अउ येला नइ जानय गजामूंह रतिया के झगड़ा। येला नइ जानय गजामूंह रतिया के झगड़ा ला नइ जानय। येला नइ जानय गजामूंह रतिया के झगड़ा ला नइ जानय। जय हो। हे अर्जुन, भगवान कसम भाई, तोला एक ठन बात बतात हंव, माँ कसम, तैं सुनबे त बताहूँ। का बात हे? अर्जुन कहे, बोल, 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 का बतावत हस तैं? तो कहे, सतयुग में ना, सतयुग में? हाँ। जेला जानव तेला मानव रे भाई। जय हो। तो सतयुग में एक ठन लइका होइस यार। कइसे लइका? कइसे लइका? हाँ। ले बता भला, कइसना लइका कथे? बिन ददा के लइका दादा। जय हो। बिन ददा के लइका? हाँ ता। हाँ, कुछ सप्रेम है प्रीतु पटेल के तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल की श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। ताली ला तो बजाय करा ओ, सुकुरदुम हो जाथा ओ। हाथ गोड़ ला लमा लमा के बइठे हे बहिनी। आज आखिरी दिन हे ना। हाँ, कथे तहाँ कल जन नइ रहा कोनो। आज तो हमार का स्थापना हे महाराज अयोध्या के? राम मंदिर के। आय ना? हाँ जी। फोन करे रहे राम ला, आ जाबे बेटा, हमरो एती काबर कृष्ण भगवान के पंडवानी करत हन। ओ महादेव के कथा मा बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो अर्जुन कहे बिन ददा के लइका। हाँ। तो कथे हाँ, सतयुग में बिन ददा के लइका। कइसे? त कोने? कोने? हाथ उठाओ। सतयुग मा बिन ददा के लइका कोने? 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 मैं। जय हो, बजाओ ताली। देख, अउ सही बजाथे मानो, ओखरे डहर हो जाथे। ले बता, हमरो पार्टी के मन दू पार्टी हे का महाराज? हैं? त बिन ददा के लइका काखर ए, कोने? हैं? का कोन? कथे? जेन बताही तेला 100 रुपया दिए जाही। जय हो। अउ जेन गलत बताही ते ओमा चार ठो शून्य लग जाही। हाँ जी। भौजी कथे काय हा? हाँ जी। देखे वाला हो। हौजी कथे, भौजी कथे, पता नहीं पाथे। त सतयुग मा कोन लइका ए? कोन लइका ए? हाथ उठा। ले। करन नो हे बेटी, ओ द्वापर युग म करन हवय, ओ तो सतयुग के गोठ ला गोठियात हे। जय हो। अउ मोला बिजरावत हे। हाँ, अइसे। बता दा, कोन लइका ए? बता दे। घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं भैया। ओए, घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं भैया ला। घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं भैया ला। ओए, घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं भैया ला। बोल दे गणेश भगवान की जय। गणेश भगवान के चोचला करबो, छुछुआ मुसवा काय चोचला कथन। हाँ। कइसे बहिनी? कइसे? गणेश भगवान के चोचला। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। हाँ। माता है पार्वती। तो तोर ददा महादेवा। जय हो। एक दंत दयावान तो चार भुजाधारी। हाँ। अब मुसवा उपद्रव करत हे, मारबो त झन देहा गारी। जय हो। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के मैं पैया। होय, घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के मैं पैया। बोलती गजानन स्वामी की जय। तब ओहू पार्वती बिन ददा के लइका कैसे कर रहिस महाराज? कैसे? पार्वती शंकर भगवान बैठे रहे एक जगह। हाँ। बर के नीचे म। हाँ जी। कैलाश में बरगद के पेड़ के नीचे बैठे रहे। हाँ। अउ पार्वती कथे, स्वामी। क्या बात है प्रिय? एक ठन गोठ को गोठियाऊं की कहा। गोठियाइए, गोठियाइए। बोलो, क्या बात है? तो कथे, देखो भाई, मोला लाज लगती है। अब काय लजाना शर्माना, पति में कहूँ। हाँ। तो नहीं, मैं कैसे बताऊं? जय हो। मर्यादा के नाम नारी हो। हाँ। हैं? मर्यादा के नाम नारी और जिम्मेदारी के नाम पुरुष है। जय हो। जिस नारी में लाज नहीं और जिस पुरुष में जिम्मेदारी नहीं, उनका जीवन धिक्कार है। जय हो। तालियां बजाहा वो भौजी मन। आय ना? तो बहिनी हो, ओह तुहरेच मन बर मर्यादा बनाए हे। काबर? काबर? या देवी सर्वभूतेषु। भूतेषु। वह शक्ति रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै। महाशक्ति नमस्तस्यै। नमो नमः। यह पुरुष मन बर स्तुति नो हे, नारी मन बर स्तुति हे। हाँ। या देवी सर्वभूतेषु, या देवा नहीं कहत हे, है ना? हाँ। तुमन देविया, तुमन देवय, त तुहर मन बर ज्यादा स्तुति हे, शक्ति हे त। हाँ। कौन कौन शक्ति, हाथ उठा। काले कानन पेंडारी में लेगबे, बघवा म चढ़ा चढ़ा के, इखर मन के ट्राई लेबे। हाँ। महूं बैठे रहे बहिनी, बघवा म नहीं, कुकुर म। जय। ओहू कुकुर ह। हाँ। मैं कहे, "भाई दादा, मैं वइसना शक्ति नो हंव दादा।" मैं कहे, "I am sorry," अइसे कहे। मान गे। मैं कहे, "भाई गे दादा, मैं नो हंव रे, तोर दाई।" बहिनी हो, तुहर मन से मैं विनती करथंव। का विनती हे? कि तुमन शक्ति के अवतार आ, तो जहाँ शक्ति का वास है, वही परिवार खुशहाल है। देखत हस हमर मौसी दाई ला, हलातेच हे मुड़ी ला, काय कहत हे बस। हैं? तो पार्वती ला जब शंकर भगवान कहे, पार्वती, तैं कोन कोती? ध्यान देबे मोर कोती। हाँ जी। पार्वती पूछत हे, भोला, का बतावंव तोला? अतका मुड़ी मुड़ी के माला पहिरे हा, काखर माला हे? त कथे, मेरे मुड़ी को खराब मत करो, कहा। जय हो। सब तोरे मुड़ी के पहिने हे माला ला। हाँ। तो कथे, कैसे? तो कैसे? कथे, का कैसे? बुझ बुझही हस तैं। तो कथे, काबर बुझ बुझही कहत हस? तो कथे, हाँ, मैं तोला शादी से पहिली एके बात कहे रहेंव। का बात? कि जैसा मैं रखूंगा वैसी रहना। जय हो। त तैं कोनो जनम म सोझ बाई नहीं रहे। हैं? दक्ष प्रजापति के यहाँ जन्म लिए, त कोनो दाई ददा अपन लइका ला गड्ढा म नहीं ढकेलय बहिनी। हाँ। आय ना? हाँ। सती ला बार बार दक्ष प्रजापति कथे, बेटी, तैं ह रानी नहीं, महारानी, सती महारानी आय। जय हो। दक्ष प्रजापति के बड़े पुत्री सती रानी। तेन हा ओ नारद जी ला गुरु बनाइस, तहाँ ओ भड़काइस, तहाँ महादेव डहर गइस। वही जो नारी अपने पिता के नहीं हो सकती, वो पति के कभी नहीं हो सकती। जय हो। जे नारी अपन पिता के लाज नहीं रखे, हाँ। तेन अपन जाके ससुराल में पति के बिल्कुल लाज नहीं रख सके। जय हो। शंकर भगवान समझ गे, जिहाँ ले गलती ला उठाए ह, तिहे जा सकलाबे कइसे। सती ह स्वाहा। जय हो। आय ना? हाँ। तो शंकर भगवान के बात ला सुन के पार्वती गुस्सा गे। काबर? देवी चल अकेला। पार्वती। ये कोन कोती? गुस्सा के मारे शंकर भगवान के स्थान ला छोड़ के, हाँ, गुफा की ओर पहुंचा। अच्छा। देवी चल अकेला।